क्यों, पैसा की जरूरत हो तो ले जा। ना, ना। ठीक। के बात, जो मैं सोचूं हूँ, तू भी वही सोचे है के? सोचूं तो हूँ, फिर आपने किस तरह बेरा पाटा के मैं के सोचूं हूँ? अच्छा, कै साल हो गए साथ रहंदे, तेरी मुस्कुराहट ते बेरा पाट जा, तू के सोचण लाग रही। तो फिर के सलाह आपकी? मेरी सलाह ठीक सै, तू बता, कर दूं रिश्ता फिर? देख लो, अपनी आरती ने विक्की ते बढ़िया छोरा दिवाले के टोह भी ने जब भी नहीं पाओगा। ठीक है, या चीज कर दे, यो मौका हुकण का ना। बिल्कुल, इससे पहले के किते और इसका देखा भाली हो रिश्ते की, आपां ही कर दें तो बढ़िया। इतना खुददार छोरा, इतना लगनी, इतना मेहनती। और ईमानदार कितना है, देख लो। एक एक रुपये का हिसाब दे है, द्यूं हूँ इस ते, उनने भी ना बाबूजी मन्ने जरूरत कोनी, ना बाबूजी जरूरत कोनी। अपनी आरती बहुत खुश रहोगी इसकी गैल। दोनों की जोड़ी भी सही रहोगी। ठीक हो जाएगा। चल ले, ये पैसे धर दे। और फिर बना ले चाय पानी। करूँ हूँ मैं बात फिर आज। आरती। हाँ माँ। सारी उम्र पढ़े जाओगी, इन किताबां माथा मारे जाओगी, अक किमे आगे की भी सोची है? सोचना के था माँ, देखिए, ये समाचार लाइन में जाऊँ हूँ ना, तो अखबार की बात पढ़नी पड़े है। देख लाडो, इब तू स्याणी हो ली, पढ़ ली तेरी जितना पढ़ना था। तेरे बाबू भी तेरे रिश्ता देखा है, तेरा किमे जी में हो ना, तो इबे बता दे। किसी बात करण लाग रही है माँ? ब्याह शादी करो और फिर अगला के घर आ जाओ, उसकी नौकर बनकर रहो। मैं ना जाऊं तुमने छोड़ के कित्ते भी। अच्छा, तू इस मारे ब्याह कराना नाटे है कि तन्ने हमें एकले छोड़ के कोनी जाना? नहीं जाना। तो अगर इसा हो कि तेरा ब्याह इसे छोरे गेल कर द्यां, जो तन्ने म्हारे ते दूर नहीं लेके जावे, खुद आके म्हारे धोरे रह ले, फिर? किसी बात करण लाग रही है माँ? आज के जमाने में ऐसा कौन है जो अपने माँ बाबू ने छोड़ के मेरे माँ बाबू धोरे रवे? है, इसे छोरे भी हैं जो अपने माँ बाप ने छोड़ के अपनी बहू के माँ बाप धोरे रहने तैयार है। तू बता, तेरी के सलाह? ठीक सै माँ, इसा कोई मिलेगा जब बात करांगे, इब मन्ने पढ़ लेने दे। न्यू सोच, इसा छोरा मिल गया, इब अगली बात कर। कौन है वो? नाम बता दिया ना तो उछलती हांडेगी। कितका राजकुमार देख दिया मेरी खातर। राजकुमार तो नहीं है, लेकिन राजकुमार तै घाट भी नहीं है। अच्छा माँ, इब नाम और बता दे तो। उसका नाम है विक्की। मतलब तेरी तरफ ते हाँ है। ठीक है माँ, जो आप सही समझो। ठीक है, मैं तेरे बाबूजी ते इब्बे जाके बात करूँ। ठीक है, पढ़ ले। विक्की। हाँ, तो अरे, चिंता वाली बात नहीं है, कदे फिर कल मन्ने फेर न्यू कहो भाई मेरी फीस, बाबूजी तै बात हो गई थी मेरी, उनने रुपये गिरवा दिए थे और फीस भर गई तेरी ठीक सै। हाँ तो सही है ना, पिछली बार तो मन्ने कह कह के ने, कह कह के ने, मैं कहा, "भाई आज फीस भरनी है, आज फीस भरनी है।" शुक्र है। आराम तै चाल ले, सांसम सांस ना हो, न्यू हो रही है पागल सी। तो फिर टेंशन थी, वा होगी खत्म। टेंशन तो भाई मेरी या ए है बस, तू पढ़ के नौकरी लाग जा, फिर फ्री होगी टेंशन तो। या तो ठीक है, मैंने सोची मखा इसी ढाला मुंह बना लूंगा, बस टेंशन तो मेरी भी या ए है, तेरा ब्याह कर दूं। वो तो करना ही है। भाई, मैं ना जाऊं तन्ने छोड़ के किते भी। हाँ, मैं ना जाऊं छोड़ के, उल्टी बात नहीं करा करते, पर ये दिमाग में ऐसा विचार ना लेगा किमे भी, ठीक है ना, मेरे लिए, क्योंकि जब तक तेरी पढ़ाई पूरी नहीं होगी ना, जब तक मैं कुछ नहीं सोचूंगा। अच्छा, थमने मेरे ते ना कही, मैं थारे ते कह दी, भाभी ले आओ। चल घर में। एक और है रास्ता घर का। हाँ, तो देखा है ना मैं घर का रास्ता। के पा रहा है अपने फोन में? सारा दिन इस फोन में बड़े रहो। नू भी ना देखते कि नया नया ब्याह हो रहा है। के हो गया फिर? काम ना करूं के? तो के काम की चीज करण लाग रहे हो आप फोन में? यो काम थोड़ी ना हो यार, इसने टाइम पास बोल्या करे। अरे चेक करूँ था यार, पोस्ट ऑफिस की साइट खोल राखी थी, किमे चीज आणी थी, आई अक नहीं, नू देखूँ था। मेरा घर में बिल्कुल जी ना लाग रहा। और इब अपनी नई नई शादी हुई है, दुनिया के लोग बेरा ना अपनी बहुआं ने कित कित घुमा के ल्यावे हैं। चलो आपां मार्केट में चलांगे। मार्केट में के करांगे यार, मन्ने काम है, यो जरूरी सै। मार्केट तू उरे रहेगी, कित्ते कोन जा। अर मन्ने बेरा है, तेरा मार्केट तै कोन सरे, मार्केट में जाए बाद 10 जोड़ी कपड़े दुआणे पड़ेंगे, अर फेर नू कह देगी चाल शिमला। मन्ने सारी चीज सोचनी पड़े, भाण भी बैठी है, उसका भी कॉलेज का देखणा पड़े। अर फेर एक चीज बता मन्ने, यो काम धंधा है, सारा कौन संभालेगा? बाबूजी दुखी होए रहेंगे, सोच लिया कर थोड़ी बहुत। तेरी खातर तेरा काम जरूरी है, तेरी भाण जरूरी है, पर मैं जरूरी कोन्या? अरे तू भी जरूरी सै, टाइम टाइम पर सारी चीज जरूरी सै, पर यो काम धंधा भी संभालना जरूरी है। इब मेरे गेल्या बहस करण लाग रहा है तू। यार बहस तो तैं करण लाग रही है, तेरे समझ में कोनी आती, एक बार कह दी जब। ले यार, दिमाग खराब करे जागी पागल सी। जो काम जरूरी है ना, वो होगा पहले। पागल हूँ मैं, जो मन्ने ब्याह खातर हाँ कर दी। ओहो, ओहो, नखरे, रिफड़गी। शर्म कोनी आवे, ठा के चुन्नी मार कर चाल पड़ी। पढ़ाई चल रही है? हाँ, पढ़न लाग रही हूँ। कोई काम है? काम तो था। मैं चाहूँ हूँ कि तू ये रुपये पकड़ और किते बाहर घूम आ। भाभी, बहुत बढ़िया मजाक करया तन्ने। ये रुपये देके अर मैं बाहर चली जाऊंगी? मैं मेरे भाई ने छोड़ के आज तै कॉलेज तै ही ना गई हूँ, तू बाहर जाने की बात कर रही है। कम है तो और दूं। किसी बात करन लाग रही है भाभी? इन रुपया की मन्ने जरूरत ना है, इन्ने धर ल्यो। मान्या के अपने धोरे रुपया है, पर न्यू फालतू खर्चे करण खातर कोनी। आगे मेरे ब्याह में काम आ जांगे, जब देख लूंगी आप कितने के रुपये लगाओगे। बात इसी है निशा कि तेरा भाई है ना, घर में रहते हुए भी इतनी तेरी टेंशन राखै है बहुत ज्यादा। और भाई मन्ने ना मिल रही 1% भी प्राइवेसी तेरे नाम पे, क्योंकि मेरे ते ज्यादा उसने तेरी फिक्र है और मैं उसके साथ टाइम स्पेंड करना चाहूँ हूँ। देख लाडो, तू भी घूम आ और हम भी किते चले जावां। हाँ, तने बेरा है ना, इब नई नई शादी हुई है म्हारी। भाभी, मने बेरा है, नया नया ब्याह होया है, पर मैं मेरे भाई ने छोड़ के किते ना जाऊं। और रही बात घूमण की, तो वो तो मैं कदे सोच भी ना सकती। हाँ, भाई ना जाता थमने लेके ना बाहर, तो मैं बात कर लूंगी, चले जाइयो। और मैं दिमाग ते निकाल दियो कि मैं इस घर ते बाहर भी जाऊंगी, और वो भी अकेली, अपने भाई के बिना। बस बहुत होली है तेरी, ये रुपये पकड़ और अपने किते जा, काचे काट। मन्ने नहीं लागता कि ये रुपये तने कम पड़ेंगे, जे कम भी पड़ जा तो मन्ने बता दिए, और दे दूंगी। भाभी, मेरे तो न्यू समझ में ना आण लाग रही कि तम ये रुपये देकर ने मेरे ते के कहना चाहो हो? जो भी मैं कुछ कहना चाहूँ थी, तेरे ते हिंदी में समझा दी है। इब वा तेरी मर्जी, तू समझ के भी नासमझ बने, तो इसमें मैं कुछ नहीं कर सकती। भाभी, भाई अगर आपने बाहर ना लेके जाता ना, तो उसमें मेरी गलती कोनी। अर मेरे तो न्यू समझ में ना आती कि तम इसा व्यवहार मेरी गेला क्यों करन लाग रहे हो। मैं भाई ते बात कर लूंगी। मन्ने तो इसी कोई बात भी ना कही भाई ते। अक भाई बाहर ना जावे, तमने घुमा के ना ल्यावे। मानू हूँ, तमने स्पेस ना मिलता होगा। अब क्यों, भाई ने 24 घंटे मेरा ध्यान रवे है, लेकिन आपका यो बर्ताव मेरे खातर ठीक तो कोनी ना। मन्ने जो समझाना था, मन्ने समझा दिया। इब तेरी मर्जी है, तू समझ कर नासमझ बनेगी या फिर के फैसला लेगी, वो तेरे ऊपर है। इनकी मन्ने जरूरत ना है, आप रखो। मन्ने लागे है घी सीधी आंगली ते ना निकले। इसते सबक सिखाण खातर तो आंगली टेढ़ी करनी पड़ेगी। गाड़ी ने भी जमा आड़े खड़ी कर देंगे, परे ने नहीं फूक सकती। सुमन, राम राम जीजी। राम राम। और ठीक ठाक? ए, मैं तो ठीक हूँ। एक बात बता, हमने भी बेरा है थारे गाड़ी है, इस गाड़ी ने आड़े खड़ी करवाने के बजाय जै उन्ने लगवा दी तो किमे दिक्कत सै? इस गैलरी में कई बार गां टप्या करें, फिर वे दुखी हो जाएं, फिर जब हटानी पड़े। इस मारे पहले उरली बड़ा ला रखी है। तू बढ़िया बेबे, तन्ने उन गायां की तो चिंता होगी, अर उरे लिकड़दे बड़दे आणी म्हारा बरग्यां नै दुखी होणा पड़ै है। ए तो तू बगीची में क्यों आई? तू परली कानी आला गेट खुड़कावे। खुड़काया था, बंद पड़या है वो। फेर इब के बात है, सारी बात आड़े करेगी, बैठण की जगह भी देगी, अक जाऊं उल्टी बेबे? ना, ना, फिर चल, चल बैठांगे। चाल के, मैं तो न्यू आई थी, मखा ले स्यात घड़ी सुमन धोरै बैठ आऊं, बतला आवां। अरे, मन्नै के बेरा। हे बेबे, पूछे ना, गर्मी नै तो बुरा हाल कर रख्या है। और सुणा, कित गायब रहे आजकल तू, दिखती ए ना गली में। ए किते ना, गर्मी घणी हो रही है, चले गए थे घूमण खातर, ओ तेरा देवर ले गया, न्यू बोल्या चाल थोड़ा हांड के आवांगे, 4-5 दिन में आए सां। ओ नूना शिमला शिमला कानी नून घूम के आए हम तो। मजे लिए जो तो बर्फ के। बेबे, ये मजे तो तू ले ले, तन्ने कोई रोकै है? बस हरी हरी कानी आले नोट चाहिए हैं, वो लागणे चाहिए। एकले नोटां तै कड़ै घूमा जा? फुर्सत होणी चाहिए माणस नै, टाइम होणा चाहिए घूमण का। उरे मरण की आसंग कोन्या। आए, मरदी आणी कौन सी आसंग होया करै है बैरण? आसंग जब खराब होवै है, उस टाइम पे तो मरया ही जाया करै आदमी। किसी बात करी जा है तू भी। Our new बता, इब यूं तो सै कोनी अक भाई तेरै छोरी इब कुआरी कोल लागी बैठी सै, वा ब्याहणी सै, इब तो वा भी ब्याह दी। ब्याह पाछै तो घणी दुखी रहण लागी। के बात है, सब ठीक ठाक है? नादानी में ब्याह दी छोरी। अर इब उसका अर विक्की की बेबे का रोज खूंड बाजा रहे। इब मेरे तो न्यू समझ में ना आती कि उन्हें के कह के समझाऊं। तू बढ़िया बेबे, न्यू कह नादानी में ब्याह दी। ए, इतनी बड़ी बड़ी छोरियां के तो दो दो बालक हो रहे हैं, तन्नै तो बहुत लेट ब्याही सै। अर रही दूसरी बात, जब तो कदे बालकां के ऊपर ध्यान देवै कोनी। बेबे, छोरी तै सारी चीज सिखाणी पड़ै है, घटी बधी, लिया दी, भाई कोई आ जा घर में, क्यूकर आणा हो है, क्यूकर जाणा हो है, क्यूकर इज्जत करणी हो है। जब तो सिर्फ पढ़ाई पढ़ाई के ऊपर ध्यान राखी गई। मैं तन्नै यही बात तो समझाया करती, थोड़ा बहुत घर का ज्ञान देणा भी बहुत जरूरी हो है। आणिया जाणिया की इज्जत नहीं करेगी तो न्यू बता, वो के इसनै धोखेगा? ए, उसकी अर इसकी कोई दिक्कत कोनी, विक्की तो बहुत बढ़िया तरह राखै है, लेकिन बेरा नहीं, उकी बेबे निशा गेल सी क्यों ना बणती? हाँ, तो तू बूझ नै, क्यां तै कोनी बणती? Our new कह्या करै हैं, सासू नणदां का के कोई दुख होवै है? ए भी या छोरी के बेरा कै दिन की है, ब्याह के नै ले चली जावैगी, देखण तै भी तरसेंगे ये तो, कौन घालै है आजकल? या बात तो उसकै समझ में ना आ रही। समझ जाएगी, तो हाँ, मैं समझा के देखूंगी, मान जावैगी तो अच्छी बात सै। तू बात करके देख, तेरे गेल तो फिर भी वा हंसती बोलती रहे, मैं कहूंगी तो उसनै उपदेश लागेगी मेरी बात, तू भळो भळो के समझा देगी। ए तू चिंता ना करै, वा तो मन्नै काकी तो कम अर सहेली घणी मानै है, मैं बात कर लूंगी। तू कर ले उससे बात। ठीक सै, सै कित वा? वो अपने कमरे में होगी। करूँ सूं बात, बतला आऊं। अर वो भी कॉफी घणी बढ़िया बणावै सै, उसके हाथ की कॉफी भी पी लूंगी इस बहाने। तो प्या ए देगी। ना, ठीक सै। आरती, ले, बता, रात नै कड़ै पाणी पै जा रही थी? ए छोरी, क्यूकर कूदगी पड़ी, एकदम बैठी है, भूतणी थोड़ी ना आई है। चाची, नींद आ रही थी। आए, तेरी नींद तो ठीक सै, तू न्यू बता, उ निशा के गेल क्यां तै लड़या करै है? किसने के कह दी चाची? निशा ने कुछ कही है के? ए, वा तो बिचारी कदे घर तै बाहर तो लिकड़ै दी कोनी, किसने के कहवैगी? तेरी माँ ही बतावै थी अक निशा की तेरी जमा ए ना बणती। चाची, यो ही तो रोणा है कि घर तै बाहर निकलती ए कोनी। देख, तन्नै एक राह की बात बताऊं, ध्यान तै सुण, गरीब आदमी नै कदे सेध्या नी करते। अर यो विक्की, इन्नै बिचारा नै बहुत दुख ठाए हैं, आपकी बाहण नै पढ़ावै लिखावै, अर फिर तेरे के दिक्कत सै? अच्छी ए बात सै कि तेरी नणद घर तै बाहर कोनी लिकड़ती, ना लोगां की छोरी देख ले, घरां में रुकदी भी कोनी। विक्की का तो बिजनेस है ना बहुत बड़ा। लागै है तन्नै सारी बातां का बेरा ही कोनी। सारी बात? मैं बताऊं हूँ, शांति तै सुण। यो पैदा होया था जब इसके माँ बाप मर गए थे, और इसके माँ बाप तेरे बाबू धोरै काम करया करते खेतां में, तो फिर यो तेरे बाबू नै पाल्या पलोस्या। और जितना भी यो कारोबार संभाल रहा है थारा भाई, खेती बाड़ी का लगा ले और चाहे फैक्ट्री है वो लगा ले, तो ये सारा है ना तेरा बाप का है, यो तो बेचारा संभाल रहा है। चाची, बाबू ने मेरे ने संभाल्या, मन्ने बेरा है इस बात का, पर यो कदी भी म्हारे घर ना आया है तो गाड़ी घोड़ा ते नीचे तो इसने बात ए ना करी। हाँ, तो गाड़ी घोड़ा तेरे बाप का ही तो दिया उड़ा है, इसने बेचारा ने इतना साथ दिया तेरा बाप ने, और तू, तू नू करण लागी, नौकर आदमी है यो। अर मैं तो या कहूंगी, तू तो बहुत महान छोरी लिकड़ी, इतनी पढ़ी लिखी होया पाछै, इतनी सुथरी होया पाछै। अर आजकल कौन नौकरां तै ब्याह करे है, बता, हैं? अर फेर भी देख, इब ती तो तन्नै बेरा कोनी होगा, इब तन्नै सच्चाई का बेरा पाट गया, तो इब मन्नै नू बेरा है, तू छोरी नै किम्मे नहीं कहवैगी, ठीक है? के बात होगी, तेरी नाक क्यों फूल गई? इब तो चाची टाइम बतावैगा कि मैं उसनै कुछ कहूंगी या उसके साथ और भी कुछ करूंगी। के बात है? देख आरती, कोई भी फैसला ले अपणा सोच समझ के लिए, क्योंकि मैं तो या कहूँ, गृहस्थी जीवन आसान कोनी होता। लोह के चणे चबाणे पड़े हैं, धणी बीरां नै दोनुआं नै मिलके चालणा चाहिए। Our new भी न्यू कह्या करै भाई, धणी गरीब हो ज्या तो पत्नी भागवान हो, तो वो सब तै ज्यादा अपणा आप नै अमीर मान्या करै। अर कोई अमीर हो अर लुगाई इसी निरभाग आ ज्या, तो यूं सोच ले, उसका तो जीते जी नरक है, तो वो सब तै ज्यादा गरीब होया। ठीक कही है चाची तन्नै कि किसे अमीर आदमी के गरीब लुगाई आ ज्या तो वो गरीब कहवाया करे। सही बात। पर किसे अमीर लुगाई के कोई गरीब आ ज्या तो वा भी रोड पे आ जाया करे, वा भी भिखारी कहवाया करे। ये किसी बात करे है बावली, इसा कुछ ना होता। आदमी कै गैल सुख दुख होया करे, अर आदमी बढ़िया मिल ज्या तो के अमीर अर के गरीब है। बावली, अमीर कै जाया पाछै वो छोटी छोटी खुशियां का ख्याल राखै ना राखै, मन मानै है ना 15-15 दिन म्ह आके बड़ै, बता के रुपया नै चाटै। अर गरीब आदमी जो हमेशा नू सोच्या करे है अक इसनै या खुशी भी दूं, या खुशी भी दूं, वो बहुत उन चीजां नै हैंडल करके चाल्या करे। बस चाची, मन्नै ना समझावै, मैं तेरी थोड़ी सी बातां में बहुत कुछ समझ गई। और रही बात धोखे की, तो मेरा माँ बाबू ने सबतै बड़ा धोखा करया है मेरे साथ। ए बावली, माँ बाप किसके बुरा करया करे है? तेरा तो अच्छा ही करया है। अर विक्की, विक्की बरगा छोरा पूरा गाम में कोनी। यो के अच्छा होया चाची, तन्नै भी घणी सपोर्ट लेण की जरूरत ना है। हाँ, हाँ, तेरी तो जिठाणी होगी, तू तो इनकी मेर में बोल लेगी, और मैं, तन्नै मेरा दुख नहीं दिखता? एक तो वा नणद छाती पे बैठी रहे 24 घंटे, ऊपर तै यो निर्भाग भिखारी मिल गया। देख, खुद के धणी नै भिखारी बोलेगी, तो तेरे बरगी निर्भाग धरती पे सै ही कोनी। अर मैं तो तन्नै यही कहूंगी, सुख दुख ढलती फिरती छाया होवैं सैं ये तो। बस चाची, तो जो तन्नै मेरे तै बताणा था, मन्नै सुण लिया। इब तू जा सकै है। ये तो तन्नै कमी है के क्याहें की? ठीक है, लेकिन जो भी फैसला करे, सोच समझ के करिए, बाद में सारी उम्र पछताणा पड़ जाया करे है। पछताणा तो पड़ेगा ही। दोनों भाण भाइयां तै खून के आंसू नहीं रुआ दिए ना, तो मेरा नाम भी आरती नहीं। औकात इसकी चार आने की नहीं, और नखरे, नखरे नवाब के नावड़ते ही कोनी। क्या हो गया? क्यों अपना आप बोलने लगा? खड़ा हो एड़े तै, खड़ा हो, खड़ा हो। क्या हो रहा है? सुणती कोनी तन्नै, खड़ा हो एड़े तै। औकात है तेरी बेड पे बैठण की? औकात है? दो टके का आदमी, तू सर पे बैठा लिया मन्नै, और तेरी औकात, तेरी औकात धरती में बैठण की भी कोन्या। दो टके का आदमी, के बोलण लाग रही आरती? सोच समझ कर बोल ले। तू के सोचा है, तेरी लुगाई पण करूंगी मैं? मेरे कमरे तै बाहर हो ले। सुणदी कोनी तन्नै? कमरे तै बाहर है। और शिकल ना दिखा दिए। दीदे मन्ना काढ मेरे कानी। खा जांगी। भाई। के हो गया? किम्मे कोनी होया यार। फिर रोवे क्यों है? के करूं बेबे, कुछ समझ में कोनी आ रहा कि मेरे घर हो के रहा है। कमरा में जाते नू बोली, "तेरी औकात के है? मेरे धोरै बैठने की औकात सै के तेरी? खड़ा हो ले आड़े तै, लिकड़ जा।" पर भाई, तमने कोशिश ना करी के भाभी तै पूछण की, के बात है, कुछ गलती हो रही है के म्हारे तै? पूछा तो उसतै जागा ना, जिसकै बताने की मन में हो। अगली नै कोई मतलब ए कोनी इस चीज तै कि मैं उसका आदमी हूँ, कित आया हूँ, घर ना आया हूँ, पाणी की पूछ ले ना। आते ही अलग ही दिशा में चाल पड़ी। मेरे तो भाग फूट गए जो मन्नै तेरे तै ब्याह कर लिया। यो है, वो है, बेरा कोनी के के है। धक्के मार के कमरा तै बाहर और काढ दिया। मन्नै तो शर्म आवै तेरे तै बताती हाण भी ये बात। भाई, मैं बताणा ना चाहूँ थी, पर कुछ दिन तै मन्ने भी भाभी के व्यवहार में बहुत चेंज लागण लाग रहा। उल्टी सीधी बात करे, कदे मेरे तै नू कहवे, "ये रुपये ले अर तू काचे काट, अगर ये रुपये भी कम पड़ जा तो मन्ने बता दिए।" गेडी दे के हाथ पे, बोला, "तू उड़ै अपने गुलछर्रे ले।" तो भाई। निशा, कोई कुछ कहता हो चाहे, पर तू एक चीज ध्यान राखिए, अपने सिर के ऊपर माँ बाप का हाथ नहीं है। जो भी करना है, सोच समझ के करिए। मेरी तो जिंदगी खराब हो ही गई, पर मैं तेरी जिंदगी खराब कोनी होने दूँ। बस तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। भाई, पढ़ाई पर तो ध्यान दे राख्या। अब मन्ने आज ताईं आपकी आंख्यां में कदे आंसू ना देखे थे, अर आज यो दिन आ रहा कि मन्ने अपना भाई रोता देखना पड़ रहा। के करूं तो बेबे मैं? जिंदगी में दूसरी बार आंसू आए हैं मेरे। के तो पहली बार जब आए थे, जब माँ और बाबू छोड़ के गए, के आज आए हैं। इतना गंदा महसूस हो रहा है यार, मैं के बताऊं बेबे, नू जी करे बस मर जाऊं जाके। भाई। जिस आदमी की लुगाई इज्जत नहीं करे, उस आदमी का के जीना है धरती पे? अच्छा, मरे तै किमे हल लिकड़ जाएगा, फिर मेरा क्या होगा? मैं किसके सहारे जीऊंगी? तू तो मर जाएगा, मैं यही तो बात है बेबे, कोई बात कोनी, तू बहुत ज्यादा रो ना। आज कह दी या बात, आगे ना कह दियो। कित सै वा छोरी? ले समझा ले, बात करे बिना के काम बने है? भीतर थी तो। आरती! थोड़ा प्यार तै बात करियो। तो प्यार तै करूंगा, तू क्यों चिंता कर रही? तन्ने बेरा कोन्या मेरे हिसाब का। आरती! हाँ बाबू। आजा बेटा, बैठ 2 मिनट। के बात बेटा, के चाल रहा था दिमाग में? के हो गया? के हो गया? नू ना तू विक्की गैल्या लड़े जा है, नू ना छोरी गैल्या लड़े जा है। तेरे दिमाग में के चाल रहा है? अपना घर कोनी बसा लेंदी अच्छी दाऊं? घर बसाण की बात इसी है बाबू, मैं तो अपना सुथरी तरियां बसा रही हूँ। और रही बात निशा की, ते किते ना किते गलती तो उसकी होगी जो मैं उसने कहण लग रही हूँ। बिना काम ने तेरी छोरी कहवे कोना किसे ते कुछ भी। लाडो, तेरी ननद है, थोड़ा सा बात करण का लहजा अपना सुधार उसके प्रति। बस माँ और बस बाबू, मन्ने मत समझाओ। जिसा थम दोनों ने मेरे गेल्या कर दिया ना, कोई अपनी सौतेली औलाद गेल्या भी ना करे। इसा हमने के कर दिया बेटा तेरे गैल? बाबू, जब तन्ने विक्की का सारी बातां का बेरा था कि उसकी औकात ना है मेरे साथ ब्याह करवाण की, तो तन्ने क्यों करवाया यो सब? तेरा कहण का मतलब यो है कि विक्की नौकर है इस घर का, है? हाँ। बेटा, वो नौकर कोनी, मन्ने बेटा करके मान रख्या है। और इस घर में का अगर कोई विश्वास पात्र है ना, तो विक्की है। जितना भरोसा मैं उस पर करूँ हूँ, इतना अपना आप पे भी कोनी करता मैं। इतना भरोसा माँ, इतना भरोसा कि अपनी छोरी ते झूठ बोली। हमने तेरे ते झूठ कद बोली? तो माँ, बता भी तो उसको थे। तो तन्ने वो कदे तंग करे, तेरे ते किमे कहे है? सुथरी ढाल रहे सै ना। बाबू, धोरे रहवे है तो के, पर वो किसे कलंक ते कम कोन्या। बेटा, ये टोंट मारे है तू, ये तो अच्छे कोन्या, इतना अहंकार ठीक कोन्या हुंदा। अहंकार क्यों ना करूं? यो इतना धन दौलत किसकी खातर कमा रख्या है? मेरी खातर ही ना, इकलौती हूँ थारी। तो तेरे खातर कमा रख्या है, किस जगह बता? आदमी घर ने, उस घर ने रोला माच्या करे जिस घर में पैसा का टोटा हो, तेरे तो वो भी कोनी। मन्ने तो लाग्या कि सहानुभूति देण खातर यो अपने घर ने रहण लाग्या है, पर मन्ने तो बेरा ही नहीं था ना कि इसकी औकात ए कोनी खुद का घर लेण की। हाँ, ठीक है बेटा। बार बार औकात की बात करके अपनी औकात तै छोटा मत दिखावा आरती। माँ, मेरे बाबू का बिजनेस बहुत बड़ा है और उसने देख के तो यो मेरे आगे नौकर ए है। आरती, आदमी रुपये पीसां तै नहीं, अपने संस्कारां तै बड्डा होया करे। संस्कार तो माँ मेरे पे पूरे हैं और थारे दिए होड़े हैं, और मन्ने खूब बेरा है कि किस आदमी गेल्या किस हिसाब की बात करनी चाहिए। चलो बेटा, ये पिछाण कोनी आदमियां की, कौन किस नजरिए का आदमी। या बात तो बाबू ठीक कही, मैं तो घर में रहण आला नै ना पिछाण पाई, तो वो तो बहुत दूर का है। हाँ, थारी या ही तो सोच खराब करे सै, और के? उसमें कोई ऐब सै छोरे में? बता के ऐब सै? दाव तेरा ख्याल रखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा, और के चाहिए? बाबू, गरीबी सब तै बड़ा ऐब होया करे। तो वो गरीब बता किसने दिया? जो मेरा सै वो थारा ए ना सै। तो बाबू, जो तेरा है वो मेरा है, उनका नहीं। तो बेटा मेरी सुन ले, जो तू ये टोट मारे है ना, ये मेरे पसंद कोन्या। तन्ने नू बेरा सै ना, अक मेरी गाम में इज्जत सै, लोग जाणे हैं अक हाँ, नरसिंह जाण लाग रह्या है, अर उसकी छोरी ये हरकत करे। देख लिया माँ, आज बाबू उसकी खातर, मतलब, मैं भूंडी लागण लागी। हाँ बेटा, अगर दीवा ले टोहवै ना, तो भी इसा छोरा ना पावै, जितना भरोसेमंद वो सै, और जितना वो तेरा ख्याल राख देगा ना, इतना दुनिया में कोई नहीं राख सकता, हम खुद भी नहीं राख सकते। बाबू, गृहस्थी मेरी है और मैं अपने हिसाब तै इसने राखूंगी। तो ये हिसाब का चलता रहे ना, तो गृहस्थी थोड़े दिन चलेगी। और सुन ले सैनी, कह के जाऊं मैं, शाम ताईं उल्टा आऊं ना, इतने ही ना अच्छी दाऊ समझा दिए, अक उनके साथ कोई टिकली नहीं करा, आराम से रह ले, अपना घर बसा ले, समझ गई? देख लिया माँ, बाबू क्यूकर कहण लाग रह्या, मन्ने दोषी करण लाग रह्या है हर बात में। बेटी, जब तक तेरा ब्याह नहीं होया था ना, तू इस घर की बेटी थी। इब तेरा ब्याह हो लिया, इब तू अपनी जिम्मेदारियां ना समझ। बस माँ, तू भी बाबू की भाषा बोलण लागी। कदे तो मेरी सपोर्ट ले लिया कर, कदे तो मेरे गेल खड़ी पाया कर। आरती, अगर तू अपनी जगह सही रहवै ना, तो तेरी माँ आधी रात तेरी गेल खड़ी पावैगी। लेकिन तू जो करण लाग रही है ना मेरी बेटी, तेरी या बात किसे भी लिहाज तै ठीक कोनी। या तेरा पापा तन्ने समझाण लाग रहा है, लेकिन तेरे समझ में। आरती, आरती, क्या हो गया बेटा? एकदम जी घबरा गया माँ। इब ठीक है ना बेटा? हाँ माँ, इब तो आराम है, नींबू का पानी पिया पाछे। इब तो नहीं जी घबराता? ना, इब ठीक है। तू आराम कर, अर इब पाछे तन्ने पैड़ियां पे नहीं चढ़ना, कोई भारी सामान नहीं ठाणा, ठीक है? क्यों? मेरी बावली बेटी, तेरे दिन चढ़ रहे हैं, तू माँ बनने वाली है। इस घर में ना नन्हा मेहमान आवैगा, मैं नानी बनूंगी। तू किसी बात करण लाग रही है माँ? मैं उस भिखारी की औलाद जामूंगी? आरती, तेरा दिमाग तो खराब नहीं हो रहा है? इसे टाइम में भी तू या बात कहण लाग रही है। मैं ठीक कहण लाग रही हूँ माँ। काल नै जब बच्चा पैदा हो जाएगा और वो नू पूछेगा कि माँ, मेरे बाप का के बिजनेस है, तो उससे के कहूंगी मैं? किल्ली बेटा, कटोरा हाथ में। तू भी वो ही काम कर जो तेरा बाप ने करया। तन्ने होश भी है, तू के कहण लाग रही है, किसके बारे में कहण लाग रही है? बस माँ, जो तुमने करया ना, वो ठीक ना करया मेरे साथ। और जो तू इब करण की सोचण लाग रही है वो? भाभी। के हो रहा माँ? बेरा ना भाई, ऊंची ऊंची बोलण लाग रही, के बात हो रही है, कोई बताओगा? तेरे भाई का गंदा बीज है मेरे पेट में। आरती! माँ, माँ, चाहे मन्ने जी तै मार दे, पर इस बालक ने ना जामूं मैं। आरती, बहुत दिन हो गए मन्ने सुनते सुनते तेरी बात, पर इब पानी सिर के ऊपर तै जाण लाग रहा है। मैं सारी चीज सहन कर सकूं हूं, पर इस बालक की के गलती है? के गलती है इसकी जो ये तू आण तै पहले मारण लाग रही? गलती तो मेरी भी ना थी जो मन्ने इतनी बड़ी सजा मिली। के सजा मिल गई तन्ने? या एक सजा है जो तेरे बरगे आदमी का मुंह देख रही हूँ मैं। भाभी, किसी बात करण लाग रही है? तेरा कोई मैटर है ही नहीं, तू बीच में बोले मत। मेरी बात सुन कान खोल के। ये आंगली करके मत बोले मेरे को। आवाज नहीं आनी चाहिए। हजार बार कह दी चुप हो जा, सुना है कोनी? मैं सहमत हूँ, इसका मतलब यो थोड़ी कि मैं बोले जागी। देख लिया बाबू। मेरी बात सुने। मेरी बात सुने। तन्ने तलाक लेना है ना, 70 बार ले। तन्ने मेरे ते दूर रहना है ना, 100 बार रह। लेकिन इस बालक ने जन्म देके मेरा बालक ने मेरा हाथ में धर दिए। बात खत्म, समझ गई है ना? नहीं तो एक बात नोट कर लिए, आज तक तेरे आंगली तक नहीं भिड़ाई है। मेरे ते बुरा आदमी तन्ने दुनिया में नहीं देखा होगा, इसते बुरा हाल कर दूंगा तेरा। आज तन्ने मेरी माँ और मेरे बाबू दोनों मेरे खिलाफ करवा दिए और सारा, सारा इस बालक पर रोना है ना, मैं इस बालक की कहानी खत्म कर दूं हूँ। आरती! यो बीच में आ गया ना बापू, यो! क्या बोलने लग रही है तू? मैं क्या करने लग रही है? बस बापू, आज मन्ने रोक लोगे, आज मन्ने रोक लोगे तड़के, परसों, माँ बस। तो इस बालक का कसूर क्या है? मन्ने तो बता दे क्यों कसूर है? बाबू, इसका यो ही कसूर है कि यो एक नौकर की औलाद है। आरती, के कहण लगी तू बार बार में नौकर की औलाद? अगर यो बालक एक नौकर की औलाद है ना, तो तू भी एक नौकर की औलाद है। के बोलण लाग रही है माँ, तू पागल तो नहीं होगी? हाँ, या पागल होगी, तू पागल होगी। 70 बार समझा रही थी, समझ में नहीं आती। अब के बार बार लगा रही है नौकर नौकर? अगर सच्चाई जानेगी ना, तेरी रूह कांप जाएगी। अब ये क्या करने लग रही है? सुनना चाहे है, ले रही है इतना कर्जा, अब जो सुन सके तो, और सुन तेरी माँ पे, तेरी क्या सच्चाई है? सच्चाई या है मेरी लाडली बेटी कि तू म्हारी बेटी है ही कोनी। के कहण लग रही है माँ? हाँ, शादी के बाद जब पहली बार मैं गर्भवती हुई थी तो एक हादसे के चलते मेरा गर्भपात हो गया था। तेरे बाबूजी ने नाटी थी मैं कि तू घर न मत जा, लेकिन मैं जिद में अड़ी और चली गई। नतीजा यो होया कि गोद में आण तै पहले मेरी कोख सूनी होगी और उस टाइम पे भट्ठे पे काम करने वाले दो मजदूर, उनकी डिलीवरी भी उसे अस्पताल में होती और वे तन्ने कूड़ेदान में गेर के चले गए थे। फिर तेरे बाबूजी ने कूड़ेदान में ठा के तू मेरी झोली में गेरी थी और मन्ने अपनी बेटी मान के पाली थी। और जिस रुपये के ऊपर तू इतना घमंड कर रही है ना, माणस ने माणस नहीं समझ रही, उस रुपये की एक फूटी कौड़ी पे तेरा हक नहीं है। इब बता, कौन है नौकर की औलाद? तू है, अक यो है? या वा शख्सियत है जिस पर मैं अपना आप तै भी ज्यादा विश्वास करूँ। अरे बावली, तन्ने तो शुक्रगुजार होना चाहिए, अक तन्ने इसा जीवन साथी मिला है जो एक परिवार खातर। अरे नू सोचा तू, अक यो दूसरे खातर इतना कर रहा है, तो खुद का परिवार खातर कितना करेगा? सोच के देख। छिड़का था तेरे भाइयों। सोच के देख, तेरे बाबूजी के एक हुक्म पे तेरे जिसी नकचढ़ी नखरे वाली छोरी गेले इसने ब्याह कर लिया बिना सोचे समझे। माता जी, बाबू जी, कोई बात कोनी, ठीक है, इसने जो करया बढ़िया है। बस मैं हाथ जोड़कर रिक्वेस्ट करूं, मन्ने मेरा बालक दुआ दियो। मैं मेरी भाण ने लेकर बहुत दूर चल जाऊंगा। विक्की। इन्हें तलाक लेना है, मैं तलाक दे दूंगा, पर मन्ने इस लुगाई की जरूरत कोनी। ना विक्की, मेरी गलती थी, मन्ने माफ कर दे। आज के बाद ये दोबारा गलती नहीं दोहराऊंगी। माफ कर दे विक्की मन्ने। तू जिस ढाल रखेगा, जिस दुनिया में रखेगा, मैं उसे तरीके से रह लूंगी विक्की, मन्ने माफ कर दे। एक गलती तो भगवान भी माफ कर दिया करे ना। माफ कर दो ना भाभी ने। विक्की, इस बालक खातर ही सही। आगे तो कोई गलती ना करेगी। आरती। देख्या बावली, ये हो संस्कार। अरे हमने तेरे लाड प्यार में किते कमी छोड़ी थी के? तन्ने जो चीज कही, तेरे मुंह में तै लिकड़न तै पहले वा चीज मन्ने हाजिर करी। अक मेरी बेटी ने कोई दुख नहीं हो जाए, कोई तकलीफ नहीं हो जाए। और तू इस आदमी खातर इतनी नफरत पाल ली अपने दिमाग में। बेटा, ठीक है, बड़े बूढ़े वो कहा करे ना, एक बेल के दो फल लागे, कोई मीठा और कोई खारा। अरे, इस तै भी संस्कार मन्ने दे राखे, और तेरे तै भी संस्कार मन्ने दिए। और फर्क देख संस्कार, अब खाली किस चीज का, एक कागज के टुकड़े का घमंड, वो घमंड कर लिया तन्ने। बाबू, मेरे पे गलती होगी। और जो जीवन की आज सच्चाई आपने बताई है ना, या सुन के मैं हमेशा याद रखूंगी कि अमीरी और गरीबी कुछ ना होती। अगर कुछ काम आवे है ना, तो मेरे संस्कार ही काम आवे है। बाबू, मन्ने माफ कर दे माँ। सही कहा बाबू जी। किसी बुजुर्ग आदमी ने सही कही थी आरती, जिंदगी में जब रिश्ता बना है ना पति पत्नी का, तो किस्मत तै बना है वो। और लुगाई चाहवे ना, तो उस रिश्ता ने बहुत अच्छा निभा सके है, और लुगाई चाहवे ना, तो उस रिश्ता ने तोड़ के भी गेर सके है। बस विक्की, मन्ने और शर्मिंदा मत करे। बाबूजी, मैं पेट में मुक्के मारे थे, डॉक्टर के ले चलो। हाँ, ले चल। ले बाबूजी, लाख रुपए दिए थे उनने। हाँ, ठीक। ये इसमें मन्ने चढ़ा दिए टोटल। और जो खेत के है ना, हाँ। उनने चेक दिया था बाणिया ने, हाँ। वो चेक भीतर धरवा दिया था हमारी माँ जी पे। और ये रह गया उसका जो हिसाब तुमने लिखा था ना दूध वाला, हाँ, हाँ। इस ते मैंने दिए कोनी ना, मैं कहा, मैं ये लाख रुपये पूरे हैं, बाबूजी ने दे दूंगा मैं, तम कर ले इस पे हिसाब, ठीक है? ठीक है, मैं कर हाँ, और किमे करना हो तो मन्ने बता दियो, और मैं जाऊंगा गुठलियारी पर। हाँ, ठीक, चले जा। ठीक। किमे पैसा की जरूरत हो तो ले जा। ना, ना। ठीक। के बात, जो मैं सोचूं हूँ, तू भी वही सोचे है के? सोचूं तो हूँ, फिर आपने किस तरह बेरा पाटा के मैं के सोचूं हूँ? अच्छा, कै साल हो गए साथ रहंदे, तेरी मुस्कुराहट तै बेरा पाट जा, तू के सोचण लाग रही। तो फिर के सलाह आपकी? मेरी सलाह ठीक सै, तू बता, कर दूं रिश्ता फिर? देख लो, अपणी आरती नै विक्की तै बढ़िया छोरा दीवा लेके टोहवोगे ना, जब भी नहीं पाओगा। ठीक है, या चीज कर दे, यो मौका चूकण का ना है। बिल्कुल, इससे पहले के किते और इसका देखा भाली हो रिश्ते की, आपां ही कर द्यां तो बढ़िया। इतना खुद्दार छोरा, इतना लगनी, इतना मेहनती। और ईमानदार कितना है, देख लो। एक एक रुपये का हिसाब दे है, द्यूं नहीं इसतै, उननै भी ना बाबूजी मन्नै जरूरत कोनी, ना बाबूजी जरूरत कोनी। अपणी आरती बहुत खुश रहोगी इसकी गैल। दोनों की जोड़ी भी सही रहोगी। ठीक हो जाएगा। चल ले, ये पैसे धर दे। और तू बना ले चाय पानी। करूँ हूँ मैं बात फिर आज। आरती। हाँ माँ। सारी उम्र पढ़े जाओगी, इन किताबां में माथा मारे जाओगी, अक किमे आगे की भी सोची है? सोचना के था माँ, देखिए, ये समाचार लाइन में जाऊँ हूँ ना, तो अखबार की बात पढ़नी पड़े है। देख लाडो, इब तू स्याणी हो ली, पढ़ ली बतेरी जितना पढ़ना था। तेरे बाबू भी तेरे रिश्ता देखै है, तेरा किमे जी में हो ना, तो इब्बे बता दे। किसी बात करण लाग रही है माँ? ब्याह शादी करो और फिर अगला के घर आ जाओ, उसकी नौकर बनकर रहो। मैं ना जाऊं तुमने छोड़ के कित्ते भी। अच्छा, तू इस मारे ब्याह कराना नाटै है कि तन्ने हम एकले छोड़ के कोनी जाणा? नहीं जाना। तो अगर इसा हो कि तेरा ब्याह इसे छोरे गेल कर द्यां जो तन्ने म्हारे तै दूर नहीं लेके जावे, खुद आके म्हारे धोरै रह ले, फिर? किसी बात करण लाग रही है माँ? आज के जमाने में ऐसा कौन है जो अपने माँ बाबू ने छोड़ के मेरे माँ बाबू धोरै रहवे? है, इसे छोरे भी हैं जो अपने माँ बाप ने छोड़ के अपनी बहू के माँ बाप धोरै रहण नै तैयार है। तू बता, तेरी के सलाह? ठीक सै माँ, इसा कोई मिलेगा जब बात करांगे, इब मन्ने पढ़ लेण दे। न्यू सोच, इसा छोरा मिल गया, इब अगली बात कर। कौन है वो? नाम बता दिया ना तो उछलती हांडेगी। कित का राजकुमार देख दिया मेरी खातर। राजकुमार तो नहीं है, लेकिन राजकुमार तै घाट भी नहीं है। अच्छा माँ, इब नाम और बता दे तो। उसका नाम है विक्की। मतलब तेरी तरफ तै हाँ है। ठीक है माँ, जो आप सही समझो। ठीक है, मैं तेरे बाबूजी तै इब्बे जाके बात करूँ। ठीक है, पढ़ ले। विक्की। अरे चिंता वाली बात नहीं है, कदे फिर कल मन्ने फेर न्यू कहो भाई मेरी फीस, बाबूजी तै बात हो गई थी मेरी, उनने रुपये गिरवा दिए थे और फीस भर गई तेरी ठीक सै। हाँ तो सही है ना, पिछली बार तो मन्ने कह कह के नै, कह कह के नै, मैं कहा भाई आज फीस भरनी है, आज फीस भरनी है। शुक्र है। आराम तै चाल ले, सांस में सांस ना हो, न्यू हो रही है पागल सी। तो फिर टेंशन थी, वा होगी खत्म। टेंशन तो भाई मेरी या ए है बस, तू पढ़ के नौकरी लाग जा, फिर फ्री होगी टेंशन तो। हाँ, या तो ठीक है, मन्ने सोची मैं इसी ढाला मुंह बना लूंगा, बस टेंशन तो मेरी भी या ए है, तेरा ब्याह कर दूं। वो तो करना ही है। भाई, मैं ना जाऊं तन्ने छोड़ के किते भी। हाँ, मैं ना जाऊं छोड़ के, उल्टी बात नहीं करा करते। पर ये दिमाग में ऐसा विचार ना ले के किमे भी, ठीक है, ना मेरे लिया, क्योंकि जब तक तेरी पढ़ाई पूरी नहीं होगी ना, जब तक मैं कुछ नहीं सोचूंगा। अच्छा, थमने मेरे ते ना कही, मैं थारे ते कह दी, भाभी ले आओ। चल घर में। घर एक और है रास्ता घर का। हाँ, तो देखा है ना मैं घर का रास्ता। के पा रहा है अपने फोन में? सारा दिन इस फोन में बड़े रहो। नू भी ना देखते कि नया नया ब्याह हो रहा है। के हो गया फिर? काम ना करूं के? तो के काम की चीज करण लाग रहे हो आप फोन में? यो काम थोड़ी ना हो यार, इसने टाइम पास बोल्या करे। अरे चेक करूं था यार, पोस्ट ऑफिस की साइट खोल रखी थी, किमे चीज आनी थी, आई अक नहीं, नू देखूं था। मेरा घर में बिल्कुल जी ना लाग रहा। और इब अपनी नई नई शादी हुई है, दुनिया के लोग बेरा ना अपनी बहुआं ने कित कित घुमा के ल्यावे हैं, चलो आपां मार्केट में चालांगे। मार्केट में के करांगे यार, मन्ने काम है, यो जरूरी सै। मार्केट तो उरे रहेगी, कित्ते कोन जा। अर मन्ने बेरा है, तेरा मार्केट तै कोन सरै, मार्केट में जाए बाद 10 जोड़ी कपड़े दुआणे पड़ेंगे, अर फेर नू कह देगी चाल शिमला। मन्ने सारी चीज सोचनी पड़े है, भाण भी बैठी है, उसका भी कॉलेज का देखणा पड़े है। अर फेर एक चीज बता मन्ने, यो काम धंधा है, सारा कौन संभालेगा? बाबूजी दुखी होए रहेंगे, सोच लिया कर थोड़ी बहुत। तेरी खातर तेरा काम जरूरी है, तेरी भाण जरूरी है, पर मैं जरूरी कोन्या? अरे तू भी जरूरी सै, टाइम टाइम पर सारी चीज जरूरी सै, पर यो काम धंधा भी संभालना जरूरी है। इब मेरे गेल्या बहस करण लाग रहा है तू। यार बहस तो तैं करण लाग रही है, तेरे समझ में कोनी आती एक बार कह दी जब। ले यार, दिमाग खराब करे जागी पागल सी। जो काम जरूरी है ना, वो होगा पहले। पागल हूँ मैं, जो मन्ने ब्याह खातर हाँ कर दी। ओहो, ओहो, नखरे, रिफड़गी। शर्म कोनी आवे, ठा के चुन्नी मार कर चाल पड़ी। पढ़ाई चल रही है? हाँ, पढ़न लाग रही हूँ। कोई काम है? काम तो था। मैं चाहूँ हूँ कि तू ये रुपये पकड़ और किते बाहर घूम आ। भाभी, बहुत बढ़िया मजाक करया तन्ने। ये रुपये देके अर मैं बाहर चली जाऊंगी? मैं मेरे भाई ने छोड़कर आज तक कॉलेज ते ही ना गई हूँ, तू बाहर जाने की बात कर रही है। कम है तो और दूं। किसी बात करन लाग रही है भाभी? इन रुपया की मन्ने जरूरत ना है, इन्ने धर ल्यो। मान्या के अपने धोरे रुपया है, पर न्यू फालतू खर्चे करण खातर कोनी। आगे मेरे ब्याह में काम आ जांगे, जब देख लूंगी आप कितने के रुपये लगाओगे। बात इसी है निशा कि तेरा भाई है ना, घर में रहते हुए भी इतनी तेरी टेंशन राखै है बहुत ज्यादा। और भाई मन्ने ना मिल रही 1% भी प्राइवेसी तेरे नाम पे, क्योंकि मेरे ते ज्यादा उसने तेरी फिक्र है और मैं उसके साथ टाइम स्पेंड करना चाहूँ हूँ। देख लाडो, तू भी घूम आ और हम भी किते चले जावां। हाँ, तने बेरा है ना, इब नई नई शादी हुई है म्हारी। भाभी, मने बेरा है, नया नया ब्याह होया है, पर मैं मेरे भाई ने छोड़ के किते ना जाऊं। और रही बात घूमण की, तो वो तो मैं कदे सोच भी ना सकती। हाँ, भाई ना जाता थमने लेके ना बाहर, तो मैं बात कर लूंगी, चले जाइयो। और मैं दिमाग ते निकाल दियो कि मैं इस घर ते बाहर भी जाऊंगी, और वो भी अकेली, अपने भाई के बिना। बस बहुत होली है तेरी, ये रुपये पकड़ और अपने किते जा, काचे काट। मन्ने नहीं लागता कि ये रुपये तने कम पड़ेंगे, जे कम भी पड़ जा तो मन्ने बता दिए, और दे दूंगी। भाभी, मेरे तो न्यू समझ में ना आण लाग रही कि तम ये रुपये देकर ने मेरे ते के कहना चाहो हो? जो भी मैं कुछ कहना चाहूँ थी, तेरे ते हिंदी में समझा दी है। इब वा तेरी मर्जी, तू समझ के भी नासमझ बने, तो इसमें मैं कुछ नहीं कर सकती। भाभी, भाई अगर आपने बाहर ना लेके जाता ना, तो उसमें मेरी गलती कोनी। अर मेरे तो न्यू समझ में ना आती कि तम इसा व्यवहार मेरी गेला क्यों करन लाग रहे हो। मैं भाई ते बात कर लूंगी, मन्ने तो इसी कोई बात भी ना कही भाई ते। अक भाई बाहर ना जावे, तमने घुमा के ना ल्यावे। मानू हूँ, तमने स्पेस ना मिलता होगा। अब क्यों, भाई ने 24 घंटे मेरा ध्यान रवे है, लेकिन आपका यो बर्ताव मेरे खातर ठीक तो कोनी ना। मन्ने जो समझाना था, मन्ने समझा दिया। इब तेरी मर्जी है, तू समझ कर नासमझ बनेगी या फिर के फैसला लेगी, वो तेरे ऊपर है। इनकी मन्ने जरूरत ना है, आप रखो। मन्ने लागे है घी सीधी आंगली ते ना निकले। इसते सबक सिखाण खातर तो आंगली टेढ़ी करनी पड़ेगी। गाड़ी ने भी जमा आड़े खड़ी कर देंगे, परे ने नहीं फूक सकती। सुमन, राम राम जीजी। राम राम। और ठीक ठाक? ए, मैं तो ठीक हूँ। एक बात बता, हमने भी बेरा है थारा गाड़ी है, इस गाड़ी ने आड़े खड़ी करवाने के बजाय जै उन्ने लगवा दी तो किम दिक्कत सै? इस गैलरी में कई बार गां टप्या करें, फिर वे दुखी हो जाएं, फिर जब हटानी पड़े। इस मारे पहले उरली बड़ा ला रखी है। तू बढ़िया बेबे, तन्ने उन गायां की तो चिंता होगी, अर उरे लिकड़दे बड़दे आणी म्हारे बरग्यां ने दुखी होना पड़े है। ए, तो तू बगीची में क्यों आई? तू परली कानी आला गेट खुड़कावे। खुड़काया था, बंद पड़या है वो। फिर इब के बात है, सारी बात आड़े करेगी, बैठन की जगह भी देगी? अक जाऊं उल्टी बेबे? ना, ना, फिर चल, चल बैठांगे। चाल के मैं तो न्यू आई थी, मखा ले स्यात घड़ी सुमन धोरै बैठ आऊं, बतला आवां। अरे मन्नै के बेरा। हे बेबे, पूछे ना, गर्मी नै तो बुरा हाल कर राख्या है। और सुणा, कित गायब रहे आजकल तू, दिखती ए ना गली में। ए किते ना, गर्मी घणी हो रही है, चले गए थे घूमण खातर, ओ तेरा देवर ले गया, न्यू बोल्या चाल थोड़ा हांड के आवांगे, 4-5 दिन में आए सां। ओ न्यू ना शिमला शिमला कानी न्यू घूम के आए हम तो। मजे लिए जो तो बर्फ के। बेबे, ये मजे तो तू ले ले, तन्नै कोई रोकै है? बस हरी हरी कानी आले नोट चाहिए हैं, वो लागणे सै। एकले नोटां तै कड़ै घूमा जा, फुर्सत होणी चाहिए माणस नै, टाइम होणा चाहिए घूमण का। उरै मरण की आसंग कोन्या। आए, मरदी हाणी कौन सी आसंग होया करै है बैरण? आसंग जब खराब होवै है, उस टाइम पे तो मरया ही जाया करै आदमी। किसी बात करी जा है तू भी। Our new बता, इब न्यू तो सै कोनी अक भाई तेरै छोरी इब कुआरी कोल लागी बैठी सै, वा ब्याहणी सै, इब तो वा भी ब्याह दी। ब्याह पाछै तो घणी दुखी रहण लागी। के बात है, सब ठीक ठाक है? नादानी में ब्याह दी छोरी, अर इब उसका अर विक्की की बेबे का रोज खूंड बाजा रहे। इब मेरै तो न्यू समझ में ना आती कि उन्नै के कह के समझाऊं। तू बढ़िया बेबे, न्यू कह नादानी में ब्याह दी। ए, इतनी बड़ी बड़ी छोरियां के तो दो दो बालक हो रहे हैं, तन्नै तो बहुत लेट ब्याही सै। अर रही दूसरी बात, जब तो कदे बालकां के ऊपर ध्यान देवै कोनी। बेबे, छोरी तै सारी चीज सिखाणी पड़ै है, घटी बधी, लिया दी, भाई कोई आ जा घर में, क्यूकर आणा हो है, क्यूकर जाणा हो है, क्यूकर इज्जत करणी हो है। जब तो सिर्फ पढ़ाई पढ़ाई के ऊपर ध्यान राखी गई। मैं तन्नै या बात तो समझाया करती, थोड़ा बहुत घर का ज्ञान देणा भी बहुत जरूरी हो है। आणियां जाणियां की इज्जत नहीं करेगी तो न्यू बता, वो के इसनै धोखेगा? ए, उसकी अर इसकी कोई दिक्कत कोनी, विक्की तो बहुत बढ़िया तरह राखै है, लेकिन बेरा नहीं, उसकी बेबे निशा गेल सी क्यों ना बणती? हाँ, तो तू बूझ नै, क्यां तै कोनी बणती? Our new कह्या करै हैं, सासू नणदां का के कोई दुख होवै है? ये भी छोरी के बेरा कै दिन की है, ब्याह के नै ले चली जावैगी, देखण तै भी तरसेंगे ये तो। कौन घालै है आजकल? या बात तो उसकै समझ में ना आ रही। समझ जाएगी, तो हाँ, मैं समझा के देखूंगी, मान जावैगी तो अच्छी बात सै। तू बात करके देख, तेरे गेल तो फिर भी वा हंसती बोलती रहे, मैं कहूंगी तो उसनै उपदेश लागेगी मेरी बात, तू भळो भळो के समझा देगी। ए तू चिंता ना करै, वा तो मन्नै काकी तो कम अर सहेली घणी मानै है, मैं बात कर लूंगी। तू कर ले उससे बात। ठीक सै, सै कित वा? वो अपने कमरे में होगी। करूँ सूं बात, बतला आऊं। अर वो भी कॉफी घणी बढ़िया बणावै सै, उसके हाथ की कॉफी भी पी लूंगी इस बहाने। तो प्या ए देगी। ना, ठीक सै। आरती, ले, बता, रात नै कड़ै पाणी पै जा रही थी? ए छोरी, देखी कर कूद की पड़ी, एकदम बैठी है, भूतणी थोड़ी ना आई है। चाची, नींद आ रही थी। आए, तेरी नींद तो ठीक सै, तू न्यू बता, उस निशा के गेल क्यां तै लड़या करै है? किसने के कह दी चाची? निशा ने कुछ कही है के? ए, वा तो बेचारी कदे घर तै बाहर तो लिकड़ै दी कोनी, किसने के कहवैगी? तेरी माँ ही बतावै थी अक निशा की तेरी जमा ए ना बणती। चाची, यो ही तो रोणा है कि घर तै बाहर निकलती ए कोनी। देख, तन्नै एक राह की बात बताऊं, ध्यान तै सुण, गरीब आदमी नै कदे सेध्या नहीं करते। अर यो विक्की, इन्नै बेचारा नै बहुत दुख ठाए हैं, आपकी बाहण नै पढ़ावै लिखावै, अर फिर तेरे के दिक्कत सै? अच्छी ये बात सै कि तेरी नणद घर तै बाहर कोनी लिकड़ती, ना लोगां की छोरी देख ले, घरां में रुकदी भी कोनी। विक्की का तो बिजनेस है ना बहुत बड़ा। लागै है तन्नै सारी बातां का बेरा ही कोनी। सारी बात? मैं बताऊं हूँ, शांति तै सुण। यो पैदा होया था जब इसके माँ बाप मर गए थे, और इसके माँ बाप तेरे बाबू धोरै काम करया करते खेतां में, तो फिर यो तेरे बाबू नै पाल्या पलोस्या। और जितना भी यो कारोबार संभाल रहा है थारा भाई, खेती बाड़ी का लगा ले और चाहे फैक्ट्री है वो लगा ले, तो ये सारा है ना तेरा बाप का है, यो तो बेचारा संभाल रहा है। चाची, बाबू ने मेरे ने संभाल्या, मन्ने बेरा है इस बात का, पर यो कदी भी म्हारे घर ना आया है तो गाड़ी घोड़ा ते नीचे तो इसने बात ही ना करी। हाँ, तो गाड़ी घोड़ा तेरे बाप का ही तो दिया उड़ा है, इसने बेचारा ने इतना साथ दिया तेरा बाप ने, और तू न्यू करण लागी, नौकर आदमी है यो। और मैं तो या कहूंगी, तू तो बहुत महान छोरी लिकड़ी, इतनी पढ़ी लिखी होया पाछै, इतनी सुथरी होया पाछै, और आजकल कौन नौकरां तै ब्याह करे है बता, हैं? और फिर भी देख, इब ती तो तन्नै बेरा कोनी होगा, इब तन्नै सच्चाई का बेरा पाट गया, तो इब मन्नै नू बेरा है, तू छोरी नै किम्मे नहीं कहवैगी। ठीक है, के बात होगी, तेरी नाक क्यों फूल गई? इब तो चाची टाइम बतावैगा कि मैं उसनै कुछ कहूंगी या उसके साथ और भी कुछ करूंगी। के बात है? देख आरती, कोई भी फैसला ले अपणा सोच समझ के लिए, क्योंकि मैं तो या कहूँ हूँ, गृहस्थी जीवन आसान कोनी होता। लोह के चने चबाणे पड़े हैं, धणी बीरां नै दोनों नै मिलके चालणा चाहिए। Our new भी न्यू कह्या करै भाई, धणी गरीब हो ज्या तो पत्नी भागवान हो, तो वो सबतै ज्यादा अपणा आप नै अमीर मान्या करै। अर कोई अमीर हो अर लुगाई इसी निरभाग आ ज्या, तो यूं सोच ले, उसका तो जीते जी नरक है, तो वो सबतै ज्यादा गरीब होया। ठीक कही है चाची तन्नै कि किसे अमीर आदमी के गरीब लुगाई आ ज्या तो वो गरीब कहवाया करै। सही बात। पर किसे अमीर लुगाई के कोई गरीब आ ज्या तो वा भी रोड पे आ जाया करै, वा भी भिखारी कहवाया करै। हे, किसी बात करै है बावली, इसा कुछ ना होता। आदमी कै गैल सुख दुख होया करै, अर आदमी बढ़िया मिल ज्या तो के अमीर अर के गरीब है। बावली, अमीर कै जाया पाछै वो छोटी छोटी खुशियां का ख्याल राखै ना राखै, मन मानै है ना 15-15 दिन म्ह आके बड़ै, बता के रुपया नै चाटै। अर गरीब आदमी जो हमेशा नू सोच्या करै है अक इसनै या खुशी भी दूं, या खुशी भी दूं, वो बहुत उन चीजां नै हैंडल करके चाल्या करै। बस चाची, मन्नै ना समझावै, मैं तेरी थोड़ी सी बातां में बहुत कुछ समझ गई। और रही बात धोखे की, तो मेरा माँ बाबू नै सबतै बड़ा धोखा करया है मेरे साथ। ए बावली, माँ बाप किसके बुरा करया करै है? तेरा तो अच्छा ही करया है। अर विक्की, विक्की बरगा छोरा पूरा गाम में कोनी। यो के अच्छा होया चाची, तन्नै भी घणी सपोर्ट लेण की जरूरत ना है। हाँ, हाँ, तेरी तो जिठाणी होगी, तू तो इनकी मेर में बोलैगी, और मैं, तन्नै मेरा दुख नहीं दिखता? एक तो वा नणद छाती पे बैठी रहै 24 घंटे, ऊपर तै यो निर्भाग भिखारी मिल गया। देख, खुद कै धणी नै भिखारी बोलैगी, तो तेरे बरगी निर्भाग धरती पै सै ही कोनी। अर मैं तो तन्नै यही कहूंगी, सुख दुख ढलती फिरती छाया होवैं सैं ये तो। बस चाची, जो तन्नै मेरे तै बताणा था, मन्नै सुण लिया। इब तू जा सकै है। ये तो तन्नै कमी है के क्याहें की? ठीक है, लेकिन जो भी फैसला करै, सोच समझ के करिए, बाद में सारी उम्र पछताणा पड़ जाया करै है। पछताणा तो पड़ेगा ही। दोनों भाण भाइयां तै खून के आंसू नहीं रुआ दिए ना, तो मेरा नाम भी आरती नहीं। औकात इसके चार आने की नहीं, और नखरे, नखरे नवाब के ना बड़ते ही कोनी। क्या हो गया? क्यों अपणा आप बोलण लग? खड़ा हो उड़ै तै, खड़ा हो, खड़ा हो। क्या हो रहा है? सुणती कोनी तन्नै, खड़ा हो उड़ै तै। औकात है तेरी बेड पे बैठण की? औकात है? दो टके का आदमी, तू सर पे बैठा लिया मन्नै, और तेरी औकात, तेरी औकात धरती में बैठण की भी कोन्या। दो टके का आदमी, के बोलण लाग रही आरती? सोच समझ कर बोल ले। तू के सोचै है, तेरी लुगाई बण करूंगी मैं? मेरे कमरे तै बाहर हो ले। सुणदी कोनी तन्नै? कमरे तै बाहर है। और शिकल ना दिखा दिए। दीदे मन्या काढ मेरे कानी। खा जांगी। भाई। के हो गया? किम्मे कोनी होया यार। फिर रोवे क्यों है? के करूँ बेबे, कुछ समझ में कोनी आ रहा कि मेरे घर हो के रहा है। कमरा में जाते ही नू बोली, तेरी औकात के है? मेरे धोरै बैठने की औकात सै के तेरी? खड़ा हो ले, आड़ै तै लिकड़ जा। पर भाई, तमने कोशिश ना करी के भाभी तै पूछण की, के बात है, कुछ गलती हो रही है के म्हारे तै? पूछा तो उस तै जागा ना, जिसकै बताने की मन में हो। अगली नै कोई मतलब ए कोनी इस चीज तै कि मैं उसका आदमी हूँ, कित आया हूँ, घर ना आया हूँ, पाणी की पूछ ले ना। आते ही अलग ही दिशा में चाल पड़ी। मेरे तो भाग फूट गए जो मन्नै तेरे तै ब्याह कर लिया। यो है, वो है, तेरा कौन के के है, धक्के मार के कमरा तै बाहर और काढ दिया। मन्नै तो शर्म आवै तेरे तै बताती हाण भी ये बात। भाई, मैं बताना ना चाहूँ थी, पर कुछ दिन तै मन्नै भी भाभी के व्यवहार में बहुत चेंज लागण लाग रहा। उल्टी सीधी बात करै, कदे मेरे तै नू कहवै, ये रुपये ले अर तू काचे काट, अगर ये रुपये भी कम पड़ जा तो मन्ने बता दिए। गिड्डी दे के हाथ पे, भला तू उड़ै अपने गुलछर्रे तो भाई। निशा, कोई कुछ कहता हो चाहे, पर तू एक चीज ध्यान रखिए, अपने सिर के ऊपर माँ बाप का हाथ नहीं है। जो भी करना है, सोच समझ के करिए। मेरी तो जिंदगी खराब हो ही गई, पर मैं तेरी जिंदगी खराब कोनी होने दूं। बस तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। भाई, पढ़ाई पर तो ध्यान दे राख्या। अर मन्ने आज ताईं आपकी आंख्यां में कदे आंसू ना देखे थे। अर आज यो दिन आ रहा कि मन्ने अपना भाई रोता देखना पड़ रहा। के करूं तो बेबे मैं? जिंदगी में दूसरी बार आंसू आए हैं मेरे। के तो पहली बार जब आए थे, जब माँ और बाबू छोड़ के गए, के आज आए हैं। इतना गंदा महसूस हो रहा है यार, मैं के बताऊं बेबे, नू जी करे बस मर जाऊं जाके। भाई, जिस आदमी की लुगाई इज्जत नहीं करे, उस आदमी का के जीना है धरती पे? अच्छा, मरे तै किमे हल लिकड़ जाएगा, फिर मेरा क्या होगा? मैं किसके सहारे जीऊंगी? तू तो मर जाएगा, मैं यही तो बात है बेबे, कोई बात कोनी, तू बहुत ज्यादा रो ना। आज कह दिया या बात, आगे ना कह दियो। कित सै वा छोरी? ले समझा ले, बात करया बिना के काम बणे है? भीतर थी तो। आरती! थोड़ा प्यार तै बात करियो। तो प्यार तै करूंगा, तू क्यों चिंता कर रही? तन्ने बेरा कोन्या मेरे हिसाब का। आरती! हाँ बाबू। आजा बेटा, बैठ 2 मिनट। के बात बेटा, के चाल रहा था दिमाग में? के हो गया? के हो गया? नू ना तू विक्की गैल्या लड़े जा है, नू ना छोरी गैल्या लड़े जा है। तेरे दिमाग में के चाल रहा है? अपना घर कोनी बसा लेंदी अच्छी दाऊं? घर बसाण की बात इसी है बाबू, मैं तो अपना सुथरी तरियां बसा रही हूँ। और रही बात निशा की, ते किते ना किते गलती तो उसकी होगी जो मैं उसने कहण लाग रही हूँ। बिना काम ने तेरी छोरी कहवै कोना किसे ते कुछ भी। लाडो, तेरी ननद है, थोड़ा सा बात करण का लहजा अपना सुधार उसके प्रति। बस माँ और बस बाबू, मन्ने मत समझाओ। जिसा थम दोनों ने मेरे गेल्या कर दिया ना, कोई अपनी सौतेली औलाद के लिए भी ना करे। इसा हमने के कर दिया बेटा तेरे गैल? बाबू, जब तन्ने विक्की का सारी बातां का बेरा था कि उसकी औकात ना है मेरे साथ ब्याह करवाण की, तो तन्ने क्यों करवाया यो सब? तेरा कहण का मतलब यो है कि विक्की नौकर है इस घर का, है? हाँ। बेटा, वो नौकर कोनी, मन्ने बेटा करके मान रख्या है। और इस घर में का अगर कोई विश्वास पात्र है ना, तो विक्की है। जितना भरोसा मैं उस पर करूँ हूँ, इतना अपना आप पे भी कोनी करता मैं। इतना भरोसा माँ, इतना भरोसा कि अपनी छोरी ते झूठ बोली। हमने तेरे ते झूठ कद बोली? तो माँ, बता भी तो उसको थे। तो तन्ने वो कदे तंग करे है, तेरे ते किमे कहे है? सुथरी ढाल रहे सै ना। बाबू, धोरे रहवे है तो के, पर वो किसे कलंक ते कम कोन्या। बेटा, ये टोंट मारे है तू, ये तो अच्छे कोन्या, इतना अहंकार ठीक कोन्या हुंदा। अहंकार क्यों ना करूं? यो इतना धन दौलत किसकी खातर कमा रख्या है? मेरी खातर ही ना, इकलौती हूँ थारी। तो तेरे खातर कमा रख्या है, किस जगह बता? आदमी घर ने, उस घर ने रोला माच्या करे जिस घर में पैसा का टोटा हो, तेरे तो वो भी कोनी। मने तो लाग्या कि सहानुभूति देण खातर यो अपने घर ने रहण लाग्या है, पर मने तो बेरा ही नहीं था ना कि इसकी औकात ए कोनी खुद का घर लेण की। हाँ, ठीक है बेटा। बार बार औकात की बात करके अपनी औकात तै छोटा मत दिखावा आरती। माँ, मेरे बाबू का बिजनेस बहुत बड़ा है और उसने देख के तो यो मेरा आगे नौकर ए है। आरती, आदमी रुपये पीसां तै नहीं, अपने संस्कारां तै बड्डा होया करे। संस्कार तो माँ मेरे पे पूरे हैं और थारे दिए होड़े हैं, और मन्ने खूब बेरा है कि किस आदमी गेल्या किस हिसाब की बात करनी चाहिए। चलो बेटा, ये पिछाण कोनी आदमियां की, अक कौन किस नजरिए का आदमी। या बात तो बाबू ठीक कही, मैं तो घर में रहण आला ने ना पिछाण पाई, तो वो तो बहुत दूर का है। हाँ, थारी या ही तो सोच खराब करे सै। और के, उसमें कोई ऐब सै छोरे में? बता के ऐब सै? दाऊं तेरा ख्याल राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा, और के चाहिए? बाबू, गरीबी सब तै बड़ा ऐब होया करे। तो वो गरीब बता किसने दिया? जो मेरा सै वो थारा है ना सै। तो बाबू, जो तेरा है वो मेरा है, उनका नहीं। तो बेटा मेरी सुन ले, जो तू ये टोंट मारे है ना, ये मेरे पसंद कोन्या। तन्ने नू बेरा सै ना, अक मेरी गाम में इज्जत है, लोग जाणे है कि हाँ नरसिंह जाण लाग रहा है, और उसकी छोरी ये हरकत करे। देख लिया माँ, आज बाबू उसकी खातर, मतलब, मैं भूंडी लागण लागी। हाँ बेटा, अगर दिवाले टोहवै ना, तो भी इसा छोरा ना पावै, जितना भरोसेमंद वो सै, और जितना वो तेरा ख्याल राख देगा ना, इतना दुनिया में कोई नहीं राख सकता, हम खुद भी नहीं राख सकते। बाबू, गृहस्थी मेरी है और मैं अपने हिसाब तै इसने राखूंगी। तो ये हिसाब का चलता रहे ना, तो गृहस्थी थोड़े दिन चलेगी। और सुन ले सैनी, कह के जाऊं मैं, शाम ताईं उल्टा आऊं ना, इतने ही अच्छी ढाल समझा दिए। अक उनके साथ कोई टिकली नहीं करा, आराम से रह ले, अपना घर बसा ले, समझ गई? देख लिया माँ, बाबू क्यूकर कहण लाग रहा, मन्ने दोषी करण लाग रहा है हर बात में। बेटी, जब तक तेरा ब्याह नहीं होया था ना, तू इस घर की बेटी थी। इब तेरा ब्याह हो लिया, इब तू अपनी जिम्मेदारियां ना समझ। बस माँ, तू भी बाबू की भाषा बोलण लागी। कदे तो मेरी सपोर्ट ले लिया कर, कदे तो मेरे गेल खड़ी पाया कर। आरती, अगर तू अपनी जगह सही रहवै ना, तो तेरी माँ आधी रात तेरी गैल खड़ी पावैगी। लेकिन तू जो करण लाग रही ना मेरी बेटी, तेरी या बात किसे भी लिहाज तै ठीक कोनी। या तेरे पापा तन्नै समझाण लाग रहा है, लेकिन तेरे समझ में। आरती, आरती, क्या हो गया बेटा? एकदम जी घबरा गया माँ। इब ठीक है ना बेटा? हाँ माँ, इब तो आराम है, नींबू का पानी पिया पाछे। इब तो नहीं जी घबराता? ना, इब ठीक है। तू आराम कर, अर इब पाछे तन्नै पैड़ियां पे नहीं चढ़ना, कोई भारी सामान नहीं ठाणा, ठीक है? क्यों? मेरी बावली बेटी, तेरे दिन चढ़ रहे हैं, तू माँ बनने वाली है। इस घर में ना मेहमान आवैगा, मैं नानी बनूंगी। तू किसी बात करण लाग रही है माँ? मैं उस भिखारी की औलाद जामूंगी? आरती, तेरा दिमाग तो खराब नहीं हो रहा है? इसे टाइम में भी तू या बात कहण लाग रही है। मैं ठीक कहण लाग रही हूँ माँ। काल नै जब बच्चा पैदा हो जाएगा और वो नू पूछेगा कि माँ, मेरे बाप का के बिजनेस है, तो उससे के कहूंगी मैं? कि ले बेटा कटोरा हाथ में, तू भी वो ही काम कर जो तेरा बाप ने करया। तन्नै होश भी है, तू के कहण लाग रही है, किसके बारे में कहण लाग रही है? बस माँ, जो तुमने करया ना, वो ठीक ना करया मेरे साथ। और जो तू इब करण की सोचण लाग रही है वो? भाभी। क्यों रै माँ? बेरा ना भाई, ऊंची ऊंची बोलण लाग रही, के बात हो रही है, कोई बतावैगा? तेरे भाई का गंदा बीज है मेरे पेट में। आरती! माँ, माँ, चाहे मन्नै जी तै मार दे, पर इस बालक नै, इस बालक नै ना जामूं मैं। आरती, बहुत दिन हो गए मन्नै सुनते सुनते तेरी बात, पर इब पानी सिर के ऊपर तै जाण लाग रहा है। मैं सारी चीज सहन कर सकूं हूं, पर इस बालक की के गलती है? के गलती है इसकी जो ये तू आण तै पहले मारण लाग रही? गलती तो मेरी भी ना थी, जो मन्नै इतनी बड़ी सजा मिली। के सजा मिल गई तन्नै? या एक सजा है जो तेरे बरगे आदमी का मुंह देख रही हूँ मैं। भाभी, किसी बात करण लाग रही है? तेरा कोई मैटर है ही नहीं, तू बीच में बोले मत। मेरी बात सुन कान खोल के। ये आंगली करके मत बोले मेरे से। आवाज नहीं आनी चाहिए। हजार बार कह ली चुप हो जा, सुना है कोनी? मैं सहमत हूँ, इसका मतलब यो थोड़ी कि मैं बोले जागी। देख लिया बाबू। मेरी बात सुने। या आदमी की असलियत। मेरी बात सुने। तन्नै तलाक लेना है ना, 70 बार ले। तन्नै मेरे तै दूर रहना है ना, 100 बार रह। लेकिन इस बालक नै जन्म देके मेरा बालक नै मेरा हाथ मत रचिए। बात खत्म, समझ गई है ना? नहीं तो एक बात नोट कर लिए, आज तक तेरे आंगली तक नहीं भिड़ाई है। मेरे तै बुरा आदमी तन्नै दुनिया में नहीं देखा होगा, इस तै बुरा हाल कर दूंगा तेरा। आज तन्नै मेरी माँ और मेरे बाबू दोनों मेरे खिलाफ करवा दिए, और सारा, सारा इस बालक पर रोळा है ना, मैं इस बालक की कहानी खत्म कर दूं हूँ। आरती! यो बीच में आ गया ना बापू, यो! क्या बोलने लग रही है तू? मैं क्या करने लग रही है? बस बापू, आज मन्नै रोक लोगे, आज मन्नै रोक लोगे तड़के, परसों, माँ बस। तो इस बालक का कसूर क्या है? मन्नै तो बता दे, क्यों कसूर है? बाबू, इसका यो ही कसूर है कि यो एक नौकर की औलाद है। आरती, के कहण लग रही है तू बार बार में, नौकर की औलाद? अगर यो बालक एक नौकर की औलाद है ना, तो तू भी एक नौकर की औलाद है। के बोलण लाग रही है माँ, तू पागल तो नहीं होगी? हाँ, या पागल होगी, तू पागल होगी। 70 बार समझा ली, तेरे समझ में नहीं आती। अर के बार बार लगा रही है नौकर नौकर? अगर सच्चाई जानेगी ना, तेरी रूह कांप जाएगी। अक ये क्या कहण लाग रही है? सुनना चाहे है? ले रही है इतना कर्जा, अब जो सुन सके तो, और सुन तेरी माँ पे, तेरी क्या सच्चाई है? सच्चाई या है मेरी लाडली बेटी कि तू म्हारी बेटी है ही कोनी। हाँ, शादी के बाद जब पहली बार मैं गर्भवती हुई थी, तो एक हादसे के चलते मेरा गर्भपात हो गया था। तेरे बाबूजी ने नाटी थी मैं कि तू घर नै मत जा, लेकिन मैं जिद में अड़ी और चली गई। नतीजा यो होया कि गोद में आण तै पहले मेरी कोख सूनी होगी और उस टाइम पे भट्ठे पे काम करने वाले दो मजदूर, उनकी डिलीवरी भी उसे अस्पताल में होती और वे तन्ने कूड़ेदान में गेर के चले गए थे। फिर तेरे बाबूजी ने कूड़ेदान में ठा के तू मेरी झोली में गिरी थी और मन्ने अपनी बेटी मान के पाली थी। और जिस रुपये के ऊपर तू इतना घमंड कर रही है ना, माणस ने माणस नहीं समझ रही, उस रुपये की एक फूटी कौड़ी पे तेरा हक नहीं है। इब बता, कौन है नौकर की औलाद? तू है, अक यो है? या वा शख्सियत सै जिस पर मैं अपने आप तै भी ज्यादा विश्वास करूँ। अरे बावली, तन्ने तो शुक्रगुजार होना चाहिए, अक तन्ने इसा जीवन साथी मिला है जो एक परिवार खातर। अरे नू सोच तू, अक यो दूसरे खातर इतना कर रहा है, तो खुद का परिवार खातर कितना करेगा? सोच के देख। छिड़का था तेरे भाइयों। सोच के देख, तेरे बाबूजी के एक हुक्म पे तेरे जिसी नकचढ़ी नखरे वाली छोरी गेले इसने ब्याह कर लिया बिना सोचे समझे। माता जी, बाबू जी, कोई बात कोनी, ठीक है, इसने जो करया बढ़िया है। बस मैं हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूं, मन्ने मेरा बालक दुआ दियो। मैं मेरी भाण ने लेकर बहुत दूर चल जाऊंगा। जिन्ने तलाक लेना है, मैं तलाक दे दूंगा, पर मन्ने इस लुगाई की जरूरत कोनी। ना विक्की, मेरी गलती थी, मन्ने माफ कर दे। आज के बाद ये दोबारा गलती नहीं दोहराऊंगी। माफ कर दे विक्की मन्ने। तू जिस ढाल रखेगा, जिस दुनिया में रखेगा, मैं उसे तरीके से रह लूंगी विक्की, मन्ने माफ कर। एक गलती तो भगवान भी माफ कर दिया करे ना। माफ कर दो ना भाभी ने। विक्की, इस बालक खातर ही सही। आगे तो कोई गलती ना करेगी। आरती। देखे बावली, ये हो संस्कार। अरे हमने तेरे लाड प्यार में किते कमी छोड़ी थी के? तन्ने जो चीज कही, तेरे मुंह में तै लिकड़न तै पहले वा चीज बना हाजिर करी। अक मेरी बेटी ने कोई दुख नहीं हो जाए, कोई तकलीफ नहीं हो जाए। और तू इस आदमी खातर इतनी नफरत पाल ली अपने दिमाग में। बेटा, ठीक है, बड़े बूढ़े वो कहा करे ना, एक बेल के दो फल लागे, कोई मीठा और कोई खारा। अरे इस तै भी संस्कार मन्ने दे राखे, और तेरे तै भी संस्कार मन्ने दिए। और फर्क देख संस्कार, अब खाली किस चीज का, एक कागज के टुकड़े का घमंड, वो घमंड कर लिया तन्ने। बाबू, मेरे पे गलती होगी। और जो जीवन की आज सच्चाई आपने बताई है ना, या सुन के मैं हमेशा याद रखूंगी कि अमीरी और गरीबी कुछ ना होती। अगर कुछ काम आवे है ना, तो मेरे संस्कार ही काम आवे हैं बाबू। मन्ने माफ कर दे माँ। सही कहा बाबू जी। किसी बुजुर्ग आदमी ने सही कही थी आरती, जिंदगी में जब रिश्ता बना है ना पति पत्नी का, तो किस्मत तै बना है वो। और लुगाई चाहवे ना, तो उस रिश्ता ने बहुत अच्छा निभा सके है, और लुगाई चाहवे ना, तो उस रिश्ता ने तोड़ के भी गेर सके है। बस विक्की, मन्ने और शर्मिंदा मत करे। बाबूजी, मैं पेट में मुक्के मारे थे, डॉक्टर के ले चलो। हाँ, ले चल। देखो बाबूजी, लाख रुपए दिए थे उनने। हाँ, ठीक। ये इसमें मन्ने चढ़ा दिए टोटल। और जो खेत के है ना, हाँ। उनने चेक दिया था बाणिया ने, हाँ। वो चेक भीतर धरवा दिया था हमारी माँ जी पे। और ये रह गया उसका जो हिसाब तुमने लिखा था ना दूध वाला, हाँ, हाँ। इस ते मैंने दिए कोनी, मैं कहा, मैं ये लाख रुपये पूरे हैं, बाबूजी ने दे दूंगा मैं, तम कर लियो इसका हिसाब, ठीक है? ठीक है, मैं कर हाँ, और किमे करना हो तो मन्ने बता दियो, और मैं जाऊंगा गुठलियां आली पर। हाँ, ठीक, चले जा। ठीक। किमे पैसा की जरूरत हो तो ले जा। ना, ना। ठीक। के बात, जो मैं सोचूं हूँ, तू भी वही सोचे है के? सोचूं तो हूँ, फिर आपने किस तरह बेरा पाटा के मैं के सोचूं हूँ? अच्छा, कै साल हो गए साथ रहंदे, तेरी मुस्कुराहट ते बेरा पाट जाए, तू के सोचण लाग रही? तो फिर के सलाह आपकी? मेरी सलाह ठीक सै, तू बता, कर दूं रिश्ता फिर? देख लो, अपणी आरती नै विक्की तै बढ़िया छोरा दीवा लेके टोहवैगी ना, जब भी नहीं पावैगा। ठीक है, या चीज कर दे, यो मौका चूकण का ना है। बिल्कुल, इससे पहले के किते और इसका देखा भाली हो रिश्ते की, आपां ही कर द्यां तो बढ़िया। इतना खुद्दार छोरा, इतना लगनी, इतना मेहनती। और ईमानदार कितना है, देख लो। एक एक रुपये का हिसाब दे है, द्यूं नी इसतै, उननै भी ना बाबूजी मन्नै जरूरत कोनी, ना बाबूजी जरूरत कोनी। अपणी आरती बहुत खुश रहोगी इसकी गैल। दोनों की जोड़ी भी सही रहोगी। ठीक हो जाएगा। चल ले, ये पैसे धर दे। और तू बना ले चाय पानी। करूँ हूँ मैं बात फिर आज। आरती। हाँ माँ। सारी उम्र पढ़े जाओगी, इन किताबां में माथा मारे जाओगी, अक किमे आगे की भी सोची है? सोचणा के था माँ, देखिए, ये समाचार लाइन में जाऊँ हूँ ना, तो अखबार की बात पढ़नी पड़े है। देख लाडो, इब तू स्याणी हो ली, बस पढ़ ली भतेरी जितना पढ़ना था। तेरे बाबू भी तेरे रिश्ता देखै है, तेरे किमे जी में हो ना, तो इबे बता दे। किसी बात करण लाग रही है माँ? ब्याह शादी करो और फिर अगला के घरां जाओ, उसकी नौकर बनकर रहो। मैं ना जाऊं तुमने छोड़ के कित्ते भी। अच्छा, तू इस मारे ब्याह कराणा नाटै है कि तन्नै हम एकले छोड़ के कोनी जाणा? नहीं जाणा। तो अगर इसा हो कि तेरा ब्याह इसे छोरे गेल कर द्यां जो तन्नै म्हारे तै दूर नहीं लेके जावे, खुद आके म्हारे धोरै रह ले, फिर? किसी बात करण लाग रही है माँ? आज के जमाने में ऐसा कौन है जो अपने माँ बाबू ने छोड़ के मेरे माँ बाबू धोरै रहवे? है, इसे छोरे भी हैं जो अपने माँ बाप ने छोड़ के अपनी बहू के माँ बाप धोरै रहण नै तैयार है। तू बता, तेरी के सलाह? ठीक सै माँ, इसा कोई मिलेगा जब बात करांगे, इब मन्नै पढ़ लेण दे। न्यू सोच, इसा छोरा मिल गया, इब अगली बात कर। कौन है वो? नाम बता दिया ना तो उछलती हांडेगी। कित का राजकुमार देख दिया मेरी खातर। राजकुमार तो नहीं है, लेकिन राजकुमार तै घाट भी नहीं है। अच्छा माँ, इब नाम और बता दे तो। उसका नाम है विक्की। मतलब तेरी तरफ तै हाँ है। ठीक है माँ, जो आप सही समझो। ठीक है, मैं तेरे बाबूजी तै इब्बे जाके बात करूँ। ठीक है, पढ़ ले। विक्की। हाँ, तो अरे, चिंता वाली बात नहीं है, कदे फिर कल मन्नै फेर न्यू कहो भाई मेरी फीस, बाबूजी तै बात हो गई थी मेरी, उनने रुपये गिरवा दिए थे और फीस भर गई तेरी ठीक सै। हाँ तो सही है ना, पिछली बार तो मन्नै कह कह के नै, कह कह के नै, मैं कहा, "भाई आज फीस भरनी है, आज फीस भरनी है।" शुक्र है। आराम तै चाल ले, सांसम सांस ना हो, न्यू हो रही है पागल सी। तो फिर टेंशन थी, वा होगी खत्म। टेंशन तो भाई मेरी आए है बस, तू पढ़ के नौकरी लाग जा, फिर फ्री होगी टेंशन तो। या तो ठीक है, मन्नै सोची मैं इसी ढाला मुंह बना लूंगा, बस टेंशन तो मेरी भी आए है, तेरा ब्याह कर दूं। वो तो करना ही है। भाई, मैं ना जाऊं तन्नै छोड़ के कित्ते भी। हाँ, मैं ना जाऊं छोड़ के, उल्टी बात नहीं करा करते। पर ये दिमाग में ऐसा विचार ना लेगा किमे भी, ठीक है, ना मेरे लिया, क्योंकि जब तक तेरी पढ़ाई पूरी नहीं होगी ना, जब तक मैं कुछ नहीं सोचूंगा। अच्छा, थमने मेरे ते ना कही, मैं थारे ते कह दूं, भाभी ले आओ। चल घर में। घर एक और है रास्ता घर का। हाँ, तो देखा है ना मैं घर का रास्ता। के पा रहा है अपने फोन में? सारा दिन इस फोन में बड़े रहो। नू भी ना देखते कि नया नया ब्याह होया है। के हो गया फिर? काम ना करूं के? तो के काम की चीज करण लाग रहे हो आप फोन में? यो काम थोड़ी ना हो यार, इसने टाइम पास बोल्या करे। अरे चेक करूं था यार, पोस्ट ऑफिस की साइट खोल रखी थी, किमे चीज आनी थी, आई अक नहीं, नू देखूं था। मेरा घर में बिल्कुल जी ना लाग रहा। और इब अपनी नई नई शादी हुई है, दुनिया के लोग बेरा ना अपनी बहुआं ने कित कित घुमा के ल्यावे हैं। चलो आपां मार्केट में चलांगे। मार्केट में के करांगे यार, मन्ने काम है, यो जरूरी सै। मार्केट तो उरे रहेगी, कित्ते कोन जा। अर मन्ने बेरा है, तेरा मार्केट तै कोन सरै। मार्केट में जाए बाद 10 जोड़ी कपड़े दुआने पड़ेंगे, अर फेर नू कह देगी चाल शिमला। मन्ने सारी चीज सोचनी पड़े है। भाण भी बैठी है, उसका भी कॉलेज का देखना पड़े है। अर फिर एक चीज बता मन्ने, यो काम धंधा है, सारा कौन संभालेगा? बाबूजी दुखी होए रहेंगे, सोच लिया कर थोड़ी बहुत। तेरी खातर तेरा काम जरूरी है, तेरी बाहण जरूरी है, पर मैं जरूरी कोन्या? अरे तू भी जरूरी सै, टाइम टाइम पर सारी चीज जरूरी सै, पर यो काम धंधा भी संभालना जरूरी है। इब मेरे गेल्या बहस करण लाग रहा है तू। यार बहस तो तैं करण लाग रही है, तेरे समझ में कोनी आती एक बार कह दी जब। ले यार, दिमाग खराब करे जागी पागल सी। जो काम जरूरी है ना, वो होगा पहले। पागल हूँ मैं, जो मन्ने ब्याह खातर हाँ कर दी। ओहो, ओहो, नखरे, रिफड़गी। शर्म कोनी आवे, ठा के चुन्नी मार कर चाल पड़ी। पढ़ाई चाल रही है? हाँ, पढ़न लाग रही हूँ। कोई काम है? काम तो था। मैं चाहूँ हूँ कि तू ये रुपये पकड़ और किते बाहर घूम आ। भाभी, बहुत बढ़िया मजाक करया तन्ने। ये रुपये देके अर मैं बाहर चली जाऊंगी? मैं मेरे भाई ने छोड़ के आज ते कॉलेज ते ही ना गई हूँ, तू बाहर जाने की बात कर रही है। कम है तो और दूं? किसी बात करन लाग रही है भाभी? इन रुपया की मन्ने जरूरत ना है, इन्हें धर ल्यो। मान्या के अपने धोरे रुपया है, पर न्यू फालतू खर्चे करण खातर कोनी। आगे मेरे ब्याह में काम आ जाएंगे, जब देख लूंगी आप कितने के रुपये लगाओगे। बात इसी है निशा कि तेरा भाई है ना, घर में रहते हुए भी इतनी तेरी टेंशन राखै है बहुत ज्यादा। और भाई मन्ने ना मिल रही 1% भी प्राइवेसी तेरे नाम पे, क्योंकि मेरे ते ज्यादा उसने तेरी फिक्र है और मैं उसके साथ टाइम स्पेंड करना चाहूँ हूँ। देख लाडो, तू भी घूम आ और हम भी किते चले जावां। हाँ, तने बेरा है ना, इब नई नई शादी हुई है म्हारी। भाभी, मने बेरा है, नया नया ब्याह होया है, पर मैं मेरे भाई ने छोड़ के किते ना जाऊं। और रही बात घूमण की, तो वो तो मैं कदे सोच भी ना सकती। हाँ, भाई ना जाता थमने लेके ना बाहर, तो मैं बात कर लूंगी, चले जाइयो। और मैं दिमाग ते निकाल दियो कि मैं इस घर ते बाहर भी जाऊंगी, और वो भी अकेली, अपने भाई के बिना। बस बहुत होली है तेरी, ये रपिये पकड़ और अपने किते जा, काचे काट। मन्ने नहीं लागता कि ये रपिये तने कम पड़ेंगे, जे कम भी पड़ जा तो मन्ने बता दिए, और दे दूंगी। भाभी, मेरे तो न्यू समझ में ना आण लाग रही कि तम ये रपिये देकर ने मेरे ते के कहना चाहो हो? जो भी मैं कुछ कहना चाहूँ थी, तेरे ते हिंदी में समझा दी है। इब वा तेरी मर्जी, तू समझ के भी नासमझ बने, तो इसमें मैं कुछ नहीं कर सकती। भाभी, भाई अगर आपने बाहर ना लेके जाता ना, तो उसमें मेरी गलती कोनी। अर मेरे तो न्यू समझ में ना आती कि तम इसा व्यवहार मेरे गेला क्यों करन लाग रहे हो। मैं भाई ते बात कर लूंगी, मन्ने तो इसी कोई बात भी ना कही भाई ते। हाँ, भाई बाहर ना जावे, तमने घुमा के ना ल्यावे, मानू हूँ तमने स्पेस ना मिलता होगा। अब क्यों, भाई ने 24 घंटे मेरा ध्यान रवे है, लेकिन आपका यो बर्ताव मेरे खातर ठीक तो कोनी ना। मन्ने जो समझाना था, मन्ने समझा दिया। इब तेरी मर्जी है, तू समझ कर नासमझ बनेगी या फिर के फैसला लेगी, वो तेरे ऊपर है। इनकी मन्ने जरूरत ना है, आप रखो। मन्ने लागे है घी सीधी आंगली ते ना निकले। इसते सबक सिखाण खातर तो आंगली टेढ़ी करनी पड़ेगी। गाड़ी ने भी जमा आड़े खड़ी कर देंगे, परे ने नहीं फूक सकती। सुमन है, राम राम जीजी। राम राम। और ठीक ठाक? ए, मैं तो ठीक हूँ। एक बात बता, हमने भी बेरा है थारा गाड़ी है, इस गाड़ी ने आड़े खड़ी करवाने के बजाय जै उन्ने लगवा दी तो किम दिक्कत सै? इस गैलरी में कई बार गां टप्या करें, फिर वे दुखी हो जाएं, फिर जब हटानी पड़े। इस मारे पहले उरली बड़ा ला रखी है। तू बढ़िया बेबे, तन्ने उन गायां की तो चिंता होगी, अर उरे लिकड़दे बड़दे आनी म्हारा बरग्यां ने दुखी होना पड़े है। ये तो तू बगीची में क्यों आई? तू परली कानी आला गेट खुड़कावे। खुड़काया था, बंद पड़या है वो। फिर इब के बात है, सारी बात आड़े करेगी, बैठन की जगह भी देगी? अक जाऊं उल्टी बेबे? ना, ना, फिर चल, चल बैठांगे। चाल के मैं तो न्यू आई थी, मखा ले स्यात घड़ी सुमन धोरे बैठ आऊं, बतला आवां। अरे, मन्ने के बेरा। हे बेबे, पूछे ना, गर्मी ने तो बुरा हाल कर रख्या है। और सुना, कित गायब रहे आजकल, तू दिखती ए ना गली में? ए किते ना, गर्मी घणी हो रही है, चले गए थे घूमण खातर, ओ तेरा देवर ले गया, न्यू बोल्या चाल थोड़ा हांड के आवांगे। 4-5 दिन में आए सां। ओ नूना शिमला शिमला कानी नून घूम के आए हम तो। मजे लिए जो तो बर्फ के। बेबे, ये मजे तो तू ले ले, तन्ने कोई रोके है? बस हरी हरी कानी आले नोट चाहिए हैं, वो लागणे सै। एकले नोटां तै कड़े घूमा जा। फुर्सत होणी चाहिए माणस नै, टाइम होणा चाहिए घूमण का। उरे मरण की आसंग कोन्या। आए, मरदी आणी कौन सी आसंग होया करे है बैरण? आसंग जब खराब होवे है, उस टाइम पे तो मरया ही जाया करे आदमी। किसी बात करी जाए तू भी। Our new बता, इब यो तो सै कोनी अक भाई तेरे छोरी इब कुआरी कोल लागी बैठी सै, वा ब्याहणी सै, इब तो वा भी ब्याह दी। ब्याह पाछे तो घणी दुखी रहण लागी। की बात है, सब ठीक ठाक है? नादानी में ब्याह दी छोरी, अर इब उसका अर विक्की की बेबे का रोज खूंड बाजा रहे। ये मेरे तो समझ में ना आती कि उन्हें के कह के समझाऊं। तू बढ़िया बेबे, नू कह नादानी में ब्याह दी। ए, इतनी बड़ी बड़ी छोरियां के तो दो दो बालक हो रहे हैं, तन तो बहुत लेट ब्याही सै। अर रही दूसरी बात, जब तो कदे बालकां के ऊपर ध्यान देवे कोनी। बेबे, छोरी तै सारी चीज सिखाणी पड़े है, घटी बधी, लिया दी, भाई कोई आ जा घर में, क्यूकर आणा हो है, क्यूकर जाणा हो है, क्यूकर इज्जत करणी हो है। जब तो सिर्फ पढ़ाई पढ़ाई के ऊपर ध्यान राखी गई। मैं तने यही बात तो समझाया करती, थोड़ा बहुत घर का ज्ञान देणा भी बहुत जरूरी हो है। आणिया जाणिया की इज्जत नहीं करेगी तो नू बता, वो के इसने धोखेगा? ए, उसकी अर इसकी कोई दिक्कत कोनी, विक्की तो बहुत बढ़िया तरह राखे है, लेकिन बेरा नहीं, उकी बेबे निशा गेल सी क्यों ना बनती? हाँ, तो तू बूझ ने, क्यां तै कोनी बनती? Our new कह्या करे हैं, सासू नणदा का के कोई दुख होवे है? ये भी छोरी के बेरा कै दिन की है, ब्याह के नै ले चली जाओगी, देखण ते भी तरसेंगे ये तो। कौन घाले है आजकल? या बात तो उसको समझ में ना आ रही। समझ जाएगी, तो हाँ, मैं समझा के देखूंगी, मान जाओगी तो अच्छी बात सै। तू बात करके देख, तेरे गेल तो फिर भी वा हंसती बोलती रहे, मैं कहूंगी तो उसने उपदेश लगेगी मेरी बात, तू बड़ो बड़ो के समझा देगी। ये तू चिंता ना करे, वा तो मने काकी तो कम अर सहेली घणी माने है, मैं बात कर लूंगी। तू कर ले उससे बात। ठीक सै, सै कित वा? वो अपने कमरे में होगी। करूँ सूं बात, बतला आया हूँ। अर वो भी कॉफी घणी बढ़िया बनावे सै, उसका हाथ की कॉफी भी पी लूंगी इस हम तो बहाने। प्याए देगी। ना, ठीक सै। आरती, ले, बता, रात ने कड़े पाणी पै जा रही थी? ए छोरी, क्यूकर कूद की पड़ी, एकदम बैठी है, भूतनी थोड़ी ना आई है। चाची, नींद आ रही थी। आए, तेरी नींद तो ठीक सै, तू नू बता, उ निशा के गैल क्यां तै लड़या करे है? किसने के कह दी चाची? निशा ने कुछ कही है के? ए, वा तो बेचारी कदे घर तै बाहर तो लिकड़े दी कोनी, किसने के कहवेगी? तेरी माँ ही बतावे थी अक निशा की तेरी जमा ए ना बनती। चाची, यो ही तो रोणा है कि घर तै बाहर निकलती है कोनी। देख, तने एक राह की बात बताऊं, ध्यान तै सुण, गरीब आदमी ने कदे सीधा नहीं करते। अर यो विक्की, इन्ने बेचारा ने बहुत दुख ठाए हैं, आपकी बाहण ने पढ़ावे लिखावे, अर फिर तेरे के दिक्कत सै? अच्छी ये बात सै कि तेरी नणद घर तै बाहर कोनी लिकड़ती, ना लोगां की छोरी देख ले, घरां में रुकदी भी कोनी। विक्की का तो बिजनेस है ना बहुत बड़ा। लागे है तने सारी बातां का बेरा ही कोनी। सारी बात? मैं बताऊं हूँ, शांति तै सुण। यो पैदा होया था जब इसके माँ बाप मर गए थे, और इसके माँ बाप तेरे बाबू धोरे काम करया करते खेतां में, तो फिर यो तेरे बाबू ने ही पाल्या पलोस्या। और जितना भी यो कारोबार संभाल रहा है थारा भाई, खेती बाड़ी का लगा ले और चाहे फैक्ट्री है वो लगा ले, तो ये सारा है ना तेरा बाप का है, यो तो बेचारा संभाल रहा है। चाची, बाबू ने मेरे ने संभाल्या, मने बेरा है इस बात का, पर यो कदी भी म्हारे घर ना आया है तो गाड़ी घोड़ा ते नीचे तो इसने बात ही ना करी। हाँ, तो गाड़ी घोड़ा तेरे बाप का ही तो दिया उड़ा है, इसने बेचारा ने इतना साथ दिया तेरा बाप ने, और तू नू करण लागी, नौकर आदमी है यो। और मैं तो या कहूंगी, तू तो बहुत महान छोरी लिकड़ी, इतनी पढ़ी लिखी होया पाछे, इतनी सुथरी होया पाछे, और आजकल कौन नौकरां ते ब्याह करे है बता, हैं? और फिर भी देख, इब ती तो तने बेरा कोनी होगा, इब तने सच्चाई का बेरा पाट गया, तो इब मने नू बेरा है, तू छोरी ने किम्मे नहीं कहवेगी, ठीक है? के बात होगी, तेरी नाक क्यों फूल गई? इब तो चाची टाइम बताओगा कि मैं उसने कुछ कहूंगी या उसके साथ और भी कुछ करूंगी। के बात है? देख आरती, कोई भी फैसला ले अपना सोच समझ के लिए, क्योंकि मैं तो या कहूँ हूँ, गृहस्थी जीवन आसान कोनी होता। लोह के चने चबाने पड़े हैं, धणी बीरां ने दोनों ने मिल के चालना चाहिए। और वो भी न्यू कहा करे भाई, धणी गरीब हो ज्या तो पत्नी भागवान हो, तो वो सबतै ज्यादा अपना आप नै अमीर मान्या करे। अर कोई अमीर हो अर लुगाई इसी निरभाग आ ज्या, तो यूं सोच ले, उसका तो जीते जी नरक है, तो वो सबतै ज्यादा गरीब होया। ठीक कही है चाची तने कि किसे अमीर आदमी के गरीब लुगाई आ ज्या तो वो गरीब कहवाया करे। सही बात। पर किसे अमीर लुगाई के कोई गरीब आ ज्या तो वा भी रोड पे आ जाया करे, वा भी भिखारी कहवाया करे। ये किसी बात करे है बावली, इसा कुछ ना होता। आदमी के गैल सुख दुख होया करे, और आदमी बढ़िया मिल ज्या तो के अमीर और के गरीब है। बावली, अमीर के जाया पाछे वो छोटी छोटी खुशियां का ख्याल रखे ना रखे, मन माने है ना 15-15 दिन मां की बड़े, बता के रुपया ना चाटे। अर गरीब आदमी जो हमेशा न्यू सोचा करे है कि इसने या खुशी भी दूं, या खुशी भी दूं, वो बहुत उन चीजां ने हैंडल करके चाल्या करे। बस चाची, मन्ने ना समझावे, मैं तेरी थोड़ी सी बातां में बहुत कुछ समझ गई। और रही बात धोखे की, तो मेरा माँ बाबू ने सबसे बड़ा धोखा करया है मेरे साथ। ए बावली, माँ बाप किसके बुरा करया करे है? तेरा तो अच्छा ही करया है। अर विक्की, विक्की बरगा छोरा पूरा गाम में कोनी। यो के अच्छा होया चाची, तन्ने भी घणी सपोर्ट लेने की जरूरत ना है। हाँ, हाँ, तेरी तो जिठानी होगी, तू तो इनकी मेर में बोल लेगी, और मैं, तन्ने मेरा दुख नहीं दिखता? एक तो वा ननद छाती पे बैठी रहे 24 घंटे, ऊपर ते यो निर्भाग भिखारी मिल गया। देख, खुद के धणी ने भिखारी बोलेगी, तो तेरे बरगी निर्भाग धरती पे सै ही कोनी। और मैं तो तने यही कहूंगी, सुख दुख ढलती फिरती छाया होवा सै ये तो। बस चाची, जो तन्ने मेरे ते बताना था, मैंने सुन लिया। इब तू जा सके है। ये तो तने कमी है के क्याहें की? ठीक है, लेकिन जो भी फैसला करे, सोच समझ के करिए, बाद में सारी उम्र पछताना पड़ जाया करे है। पछताना तो पड़ेगा ही। दोनों भाण भाइयां ते खून के आंसू नहीं रुआ दिए ना, तो मेरा नाम भी आरती नहीं। औकात इसके चार आने की नहीं, और नखरे, नखरे नवाब के ना बड़ते ही कोनी। क्या हो गया? क्यों अपना आप बोलने लगा? खड़ा हो अड़े ते, खड़ा हो, खड़ा हो। क्या हो रहा है? सुनती कोनी तने, खड़ा हो अड़े ते। औकात है तेरी बेड पे बैठने की? औकात है? दो टके का आदमी, तू सर पे बैठा लिया मन्ने, और तेरी औकात, तेरी औकात धरती में बैठने की भी कोन्या। दो टके का आदमी, के बोलने लाग रही आरती? सोच समझ कर बोल ले। तू के सोचा है, तेरी लुगाई बण करूंगी मैं? मेरे कमरे ते बाहर हो ले। सुनदी कोनी तने? कमरे ते बाहर है। और शिकल ना दिखा दिए। दीदे मन्ना काढ मेरे कानी। खा जाएंगी। भाई। के हो गया? किम्मे कोनी होया यार। फिर रोवे क्यों है? के करूँ बेबे, कुछ समझ में कोनी आ रहा कि मेरे घर हो के रहा है। कमरा में जाते नू बोली, "तेरी औकात के है? मेरे धोरे बैठने की औकात सै के तेरी? खड़ा हो ले, अड़े ते लिकड़ जा।" पर भाई, तमने कोशिश ना करी के भाभी ते पूछण की, के बात है, कुछ गलती हो रही है के म्हारे ते? पूछा तो उसते जागा ना, जिसके बताने की मन में हो। अगली ने कोई मतलब है कोनी इस चीज ते कि मैं उसका आदमी हूँ, कित आया हूँ, घर ना आया हूँ, पानी की पूछ ले ना। आते ही अलग ही दिशा में चाल पड़ी। मेरे तो भाग फूट गए जो मन्ने तेरे ते ब्याह कर लिया। यो है, वो है, तेरा कोनी के के कह है। धक्के मार के कमरा ते बाहर और काढ दिया। मन्ने तो शर्म आवे तेरे ते बताती हाण भी ये बात। भाई, मैं बताना ना चाहूँ थी, पर कुछ दिन तै मन्ने भी भाभी के व्यवहार में बहुत चेंज लागण लाग रहा। उल्टी सीधी बात करे, कदे मेरे तै नू कहवे, "ये रुपये ले अर तू काचे काट, अगर ये रुपये भी कम पड़ जा तो मन्ने बता दिए।" गिड्डी दे के हाथ पे, बोला, "तू उड़ै अपने गुलछर्रे।" तो भाई। निशा, कोई कुछ कहता हो चाहे, पर तू एक चीज ध्यान रखिए, अपने सिर के ऊपर माँ बाप का हाथ नहीं है। जो भी करना है, सोच समझ के करिए। मेरी तो जिंदगी खराब हो ही गई, पर मैं तेरी जिंदगी खराब कोनी होण दूं। बस तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। भाई, पढ़ाई पर तो ध्यान दे राख्या। अब मन्नै आज तै आपकी आंख्यां में कदे आंसू ना देखे थे, अर आज यो दिन आ रहा कि मन्नै अपना भाई रोता देखना पड़ रहा। के करूं तो बेबे मैं? जिंदगी में दूसरी बार आंसू आए हैं मेरे। के तो पहली बार जब आए थे, जब माँ और बाबू छोड़ के गए, के आज आए हैं। इतना गंदा महसूस हो रहा है यार, मैं के बताऊं बेबे, नू जी करे बस मर जाऊं जाके। भाई, जिस आदमी की लुगाई इज्जत नहीं करे, उस आदमी का के जीना है धरती पे? अच्छा, मरे तै किमे हल लिकड़ जागा, फिर मेरा क्या होगा? मैं किसके सहारे जीऊंगी? तू तो मर जागा, मैं यही तो बात है बेबे, कोई बात कोनी, तू बहुत ज्यादा रो ना। आज कह दिया या बात, आगे ना कह दियो। कित सै वा छोरी, ले समझा ले, बात करया बिना के काम बणे है? भीतर थी तो। आरती! थोड़ा प्यार तै बात करियो। तो प्यार तै करूंगा, तू क्यों चिंता कर रही? तन्नै बेरा कोनी मेरे हिसाब का। आरती! हाँ बाबू। आजा बेटा, बैठ 2 मिनट। के बात बेटा, के चाल रहा था दिमाग में? के हो गया? के हो गया? नू ना तू विक्की गैल्या लड़े जा है, नू ना छोरी गैल्या लड़े जा है। तेरे दिमाग में के चाल रहा है? अपना घर कोनी बसा लेंदी अच्छी दाऊं? घर बसाण की बात इसी है बाबू, मैं तो अपना सुथरी तरियां बसा रही हूँ। और रही बात निशा की, ते किते ना किते गलती तो उसकी होगी जो मैं उसने कहण लाग रही हूँ। बिना काम ने तेरी छोरी कहवै कोना किसे ते कुछ भी। लाडो, तेरी ननद है, थोड़ा सा बात करण का लहजा अपना सुधार उसके प्रति। बस माँ और बस बाबू, मन्ने मत समझाओ। जिसा थम दोनों ने मेरे गेल्या कर दिया ना, कोई अपनी सौतेली औलाद गेल्या भी ना करे। इसा हमने के कर दिया बेटा तेरे गैल? बाबू, जब तन्ने विक्की का सारी बातां का बेरा था कि उसकी औकात ना है मेरे साथ ब्याह करवाण की, तो तन्ने क्यों करवाया यो सब? तेरा कहण का मतलब यो है कि विक्की नौकर है इस घर का, है? हाँ। बेटा, वो नौकर कोनी, मन्ने बेटा करके मान रख्या है। और इस घर में का अगर कोई विश्वास पात्र है ना, तो विक्की है। जितना भरोसा मैं उस पर करूँ हूँ, इतना अपना आप पे भी कोनी करता मैं। इतना भरोसा माँ, इतना भरोसा कि अपनी छोरी ते झूठ बोली। हमने तेरे ते झूठ कद बोली? तो माँ, बता भी तो उसको थे। तो तन्ने वो कदे तंग करे, तेरे ते किमे कहे है? सुथरी ढाल रहे सै ना। बाबू, धोरे रहवे है तो के, पर वो किसे कलंक ते कम कोन्या। बेटा, ये टोंट मारे है तू, ये तो अच्छे कोना, इतना अहंकार ठीक कोना हुंदा। अहंकार क्यों ना करूं? यो इतना धन दौलत किसकी खातर कमा रख्या है? मेरी खातर ही ना, इकलौती हूँ थारी। तो तेरे खातर कमा रख्या है, किस जगह बता? आदमी घर नै, उस घर नै रोला माच्या करे जिस घर में पैसा का टोटा हो, तेरे तो वो भी कोनी। मन्ने तो लाग्या कि सहानुभूति देण खातर यो अपने घर नै रहण लाग्या है, पर मन्ने तो बेरा ही नहीं था ना कि इसकी औकात ते कोनी खुद का घर लेण की। हाँ, ठीक है बेटा। बार बार औकात की बात करके अपनी औकात तै छोटा मत दिखावा आरती। माँ, मेरे बाबू का बिजनेस बहुत बड़ा है और उसने देख के तो यो मेरा आगे नौकर ही है। आरती, आदमी रुपये पीसा तै नहीं, अपने संस्कारां तै बड्डा होया करे। संस्कार तो माँ मेरे पे पूरे हैं और थारे दिए होड़े हैं, और मन्ने खूब बेरा है कि किस आदमी गेल्या किस हिसाब की बात करनी चाहिए। चलो बेटा, ये पिछाण कोनी आदमियां की, अक कौन किस नजरिए का आदमी। या बात तो बाबू ठीक कही, मैं तो घर में रहण आला नै ना पिछाण पाई, तो वो तो बहुत दूर का है। हाँ, थारी या तो सोच खराब करे सै, और के उसमें कोई ऐब सै छोरा में? बता के ऐब सै? दाऊं तेरा ख्याल राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा, और के चाहिए? बाबू, गरीबी सब तै बड़ा ऐब होया करे। तो वो गरीब बता किसने दिया? जो मेरा सै वो थारा है ना सै। तो बाबू, जो तेरा है वो मेरा है, उनका नहीं। तो बेटा मेरी सुन ले, जो तू ये टोंट मारे है ना, ये मेरे पसंद कोन्या। तन्ने बेरा सै ना, अक मेरी गाम में इज्जत है, लोग जाणे हैं कि हाँ नरसिंह जाण लाग रहा है, और उसकी छोरी ये हरकत करे। देख लिया माँ, आज बाबू उसकी खातर, मतलब, मैं भूंडी लागण लागी। हाँ बेटा, अगर दिवाले टोहवै ना, तो भी इसा छोरा ना पावे, जितना भरोसेमंद वो है, और जितना वो तेरा ख्याल रख देगा ना, इतना दुनिया में कोई नहीं रख सकता, हम खुद भी नहीं रख सकते। बाबू, गृहस्थी मेरी है और मैं अपने हिसाब तै इसने राखूंगी। तो ये हिसाब का चलता रहे ना, तो गृहस्थी थोड़े दिन चलेगी। अर सुन ले सैनी, कह के जाऊं मैं, शाम ताईं उल्टा आऊं ना, इतने ही ना अच्छी ढाल समझा दिए। अक उनके साथ कोई टिकली नहीं करा, आराम से रह ले, अपना घर बसा ले, समझ गई? देख लिया माँ, बाबू क्यूकर कहण लाग रहा, मन्ने ही दोषी करण लाग रहा है हर बात में। बेटी, जब तक तेरा ब्याह नहीं होया था ना, तू इस घर की बेटी थी। इब तेरा ब्याह हो लिया, इब तू अपनी जिम्मेदारियां ना समझ। बस माँ, तू भी बाबू की भाषा बोलण लागी। कदे तो मेरी सपोर्ट ले लिया कर, कदे तो मेरे गेल खड़ी पाया कर। आरती, अगर तू अपनी जगह सही रहो ना, तो तेरी माँ आधी रात तेरी गैल खड़ी पाओगी। लेकिन तू जो करण लाग रही ना मेरी बेटी, तेरी या बात किसे भी लिहाज से ठीक कोनी। या तेरे पापा तन्ने समझाण लाग रहा है, लेकिन तेरे समझ में। आरती, आरती, क्या हो गया बेटा? एकदम जी घबरा गया माँ। इब ठीक है ना बेटा? हाँ माँ, इब तो आराम है, नींबू का पानी पिया पाछे। इब तो नहीं जी घबराता? ना, इब ठीक है। तू आराम कर, अरे पाछे तन्ने पैड़ियां पे नहीं चढ़ना, कोई भारी सामान नहीं ठाणा, ठीक है? क्यों? मेरी बावली बेटी, तेरे दिन चढ़ रहे हैं, तू माँ बनने वाली है। इस घर में ना मेहमान आओगा, मैं नानी बनूंगी। तू किसी बात करण लाग रही है माँ? मैं उस भिखारी की औलाद जामूंगी? आरती, तेरा दिमाग तो खराब नहीं हो रहा है? इसे टाइम में भी तू या बात कहण लाग रही है। मैं ठीक कहण लाग रही हूँ माँ। काल नै जब बच्चा पैदा हो जाएगा और वो नू पूछेगा कि माँ, मेरे बाप का के बिजनेस है, तो उससे के कहूंगी मैं? कि ले बेटा कटोरा हाथ में, तू भी वो ही काम कर जो तेरा बाप ने करया। तन्ने होश भी है, तू के कहण लाग रही है, किसके बारे में कहण लाग रही है? बस माँ, जो तुमने करया ना वो ठीक ना करया मेरे साथ। और जो तू इब करण की सोचण लाग रही है वो? भाभी। क्यों रहा माँ? बेरा ना भाई, ऊंची ऊंची बोलण लाग रही, के बात हो रही है, कोई बताओगा? तेरे भाई का गंदा बीज है मेरे पेट में। आरती! माँ, माँ चाहे मन्ने जी तै मार दे, पर इस बालक ने ना जामूं मैं। आरती, बहुत दिन हो गए मन्ने सुनते सुनते तेरी बात, पर इब पानी सिर के ऊपर तै जाण लाग रहा है। मैं सारी चीज सहन कर सकूं हूं, पर इस बालक की के गलती है? के गलती है इसकी जो इन्हें दुआर तै पहले मारण लाग रही? गलती तो मेरी भी ना थी जो मन्ने इतनी बड़ी सजा मिली। के सजा मिल गई तन्ने? या एक सजा है जो तेरे वर्गे आदमी का मुंह देख रही हूँ मैं। भाभी, किसी बात करण लाग रही है? तेरा कोई मैटर है नहीं, तू बीच में बोले मत। मेरी बात सुन कान खोल के। ये आंगली करके मत बोले मेरे पे। आवाज नहीं आनी चाहिए। हजार बार कह ली चुप हो जा, सुना है कोनी? मैं सहन, तू इसका मतलब यो थोड़ी कि मैं बोले जागी। देख लिया बाबू। मेरी बात सुने। मेरी बात सुने। तन्ने तलाक लेना है ना, 70 बार ले। तन्ने मेरे तै दूर रहना है ना, 100 बार रह। लेकिन इस बालक ने जन्म देके मेरा बालक ने मेरा हाथ मत रचिए। बात खत्म, समझ गई है ना? नहीं तो एक बात नोट कर लिए, आज तक तेरे आंगली तक नहीं भिड़ाई है। मेरे तै बुरा आदमी तन्ने दुनिया में नहीं देखा होगा, इस तै बुरा हाल कर दूंगा तेरा। आज तन्ने मेरी माँ और मेरे बाबू दोनों मेरे खिलाफ करवा दिए, और सारा, सारा इस बालक पर रोना है ना, मैं इस बालक की कहानी खत्म कर दूं हूँ। आरती! यो बीच में आ गया ना बापू, यो! क्या बोलने लग रही है तू? मैं क्या करने लग रही है? बस बापू, आज मन्ने रोक लोगे, आज मन्ने रोक लोगे तड़के, परसों, माँ बस। तो इस बालक का कसूर क्या है? मन्ने तो बता दे क्यों कसूर है? बाबू, इसका यो ही कसूर है कि यो एक नौकर की औलाद है। आरती, के कहण लगी तू बार बार में नौकर की औलाद? अगर यो बालक एक नौकर की औलाद है ना, तो तू भी एक नौकर की औलाद है। के बोलण लाग रही है माँ, तू पागल तो नहीं होगी? हाँ, या पागल होगी, तू पागल होगी। 70 बार समझा रही, तेरे समझ में नहीं आती। और के बार बार लगा रही है नौकर नौकर? अगर सच्चाई जानेगी ना, तेरी रूह कांप जाएगी। अक ये क्या करण लाग रहे हैं? सुनना चाहे है, ले रही है इतना कर्जा, अब जो सुन सके तो, और सुन तेरी माँ पे, तेरी क्या सच्चाई है? सच्चाई या है मेरी लाडली बेटी कि तू म्हारी बेटी है ही कोनी। के कहण लग रही है माँ? हाँ, शादी के बाद जब पहली बार मैं गर्भवती हुई थी तो एक हादसे के चलते मेरा गर्भपात हो गया था। तेरे बाबूजी ने नाटी थी मैं कि तू घर न मत जा, लेकिन मैं जिद में अड़ी और चली गई। नतीजा यो होया कि गोद में आण तै पहले मेरी कोख सूनी होगी और उस टाइम पे भट्ठे पे काम करने वाले दो मजदूर, उनकी डिलीवरी भी उसे अस्पताल में होती और वे तन्ने कूड़ेदान में गेर के चले गए थे। फिर तेरे बाऊजी ने कूड़ेदान में ठा के तू मेरी झोली में गिरी थी और मन्ने अपनी बेटी मान के पाली थी। और जिस रुपये के ऊपर तू इतना घमंड कर रही है ना, माणस ने माणस नहीं समझ रही, उस रुपये की एक फूटी कौड़ी पे तेरा हक नहीं है। इब बता, कौन है नौकर की औलाद? तू है, अक यो है? या वा शख्सियत सै जिस पर मैं अपने आप तै भी ज्यादा विश्वास करूँ। अरे बावली, तन्ने तो शुक्रगुजार होना चाहिए, अक तन्ने इसा जीवन साथी मिला है जो एक परिवार खातर। अरे नू सोचा तू, अक यो दूसरे खातर इतना कर रहा है, तो खुद का परिवार खातर कितना करेगा? सोच के देख। छिड़का था तेरे भाइयों। सोच के देख, तेरे बाबूजी के एक हुक्म पे तेरे जिसी नकचढ़ी नखरे वाली छोरी गेले इसने ब्याह कर लिया बिना सोचे समझे। माता जी, बाबूजी, कोई बात कोनी, ठीक है, इसने जो करया बढ़िया है। बस मैं हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूँ, मन्ने मेरा बालक दुआ दियो। मैं मेरी भाण ने लेकर बहुत दूर चल जाऊंगा। जिन्ना तलाक लेना है, मैं तलाक दे दूंगा, पर मन्ने इस लुगाई की जरूरत कोनी। ना विक्की, मेरी गलती थी, मन्ने माफ कर दे। आज के बाद ये दोबारा गलती नहीं दोहराऊंगी। माफ कर दे विक्की मन्ने। तू जिस ढाल रखेगा, जिस दुनिया में रखेगा, मैं उसी तरीके से रह लूंगी विक्की, मन्ने माफ कर। एक गलती तो भगवान भी माफ कर दिया करे ना। दोनों भाभी ने। विक्की, इस बालक खातर ही सही। आगे तो कोई गलती ना करेगी। आरती। देखे बावली, ये हो संस्कार। अरे हमने तेरे लाड प्यार में किते कमी छोड़ी थी के? तन्ने जो चीज कही, तेरे मुंह में तै लिकड़न तै पहले वा चीज बना हाजिर करी। अक मेरी बेटी ने कोई दुख नहीं हो जाए, कोई तकलीफ नहीं हो जाए। और तू इस आदमी खातर इतनी नफरत पाल ली अपने दिमाग में। बेटा, ठीक कह बड़े बूढ़े, वो कहा करे ना, एक बेल के दो फल लागे, कोई मीठा और कोई खारा। अरे इस तै भी संस्कार मन्ने दे राखे, अर तेरे तै भी संस्कार मन्ने दिए। और फर्क देख संस्कार, अब खाली किस चीज का, एक कागज के टुकड़े का घमंड, वो घमंड कर लिया तन्ने। बाबू, मेरे पे गलती होगी। और जो जीवन की आज सच्चाई आपने बताई है ना, या सुन के मैं हमेशा याद रखूंगी कि अमीरी और गरीबी कुछ ना होती। अगर कुछ काम आवे है ना, तो मेरे संस्कार ही काम आवे हैं। बाबू, मन्ने माफ कर दे माँ। सही कहा बाबूजी। किसी बुजुर्ग आदमी ने सही कही थी आरती, जिंदगी में जब रिश्ता बना है ना पति पत्नी का, तो किस्मत तै बना है वो। और लुगाई चाहवे ना तो उस रिश्ता ने बहुत अच्छा निभा सके है, और लुगाई चाहवे ना तो उस रिश्ता ने तोड़ के भी गेर सके है। बस विक्की, मन्ने और शर्मिंदा मत करे। बाबूजी, मैं पेट में मुक्के मारे थे, डॉक्टर के ले चलो। हाँ, ले चल। देखो बाबूजी, लाख रुपए दिए थे उनने। हाँ, ठीक। ये इसमें मन्ने चढ़ा दिए टोटल। और जो खेत के है ना, हाँ। उनने चेक दिया था बाणिया ने, हाँ। वो चेक भीतर धरवा दिया था हमारी माँ जी पे। और ये रह गया उसका जो हिसाब तुमने लिखा था ना दूध वाला, हाँ, हाँ। इस ते मैंने दिए कोनी, मैं कहा, मैं ये लाख रुपये पूरे हैं, बाबूजी ने दे दूंगा मैं, तम कर लियो इस पे हिसाब, ठीक है? ठीक है, मौज कर। हाँ, और किमे करना हो तो मन्ने बता दियो, और मैं जाऊंगा गुठलियारी पे। हाँ, ठीक, चले जा। ठीक। किमे पैसा की जरूरत हो तो ले जा। ना, ना। ठीक। के बात, जो मैं सोचू हूँ, तू भी वही सोचे है के? सोचू तो हूँ, फिर आपने किस तरह बेरा पाटा के मैं के सोचू हूँ? अच्छा, कै साल हो गए साथ रहते, तेरी मुस्कुराहट ते बेरा पाट जाए, तू के सोचण लाग रही? तो फिर के सलाह आपकी? मेरी सलाह ठीक सै, तू बता, कर दूं रिश्ता फिर? देख लो, अपनी आरती ने विक्की ते बढ़िया छोरा दीवा लेके टोहोगे ना, जब भी नहीं पाओगा। ठीक है, या चीज कर दे, यो मौका चूकण का ना है। बिल्कुल, इससे पहले के किते और इसका देखा भाली हो रिश्ते की, आपां ही कर दें तो बढ़िया। इतना खुददार छोरा और इतना लगनी, इतना मेहनती। अर ईमानदार कितना है, देख लो। एक एक रुपये का हिसाब दे है, द्यूं होनी इसते, उनने भी ना बाबूजी मन्ने जरूरत कोनी, ना बाबूजी जरूरत कोनी। अपनी आरती बहुत खुश रहोगी इसकी गैल। दोनों की जोड़ी भी सही रहोगी। ठीक हो जाएगा। चल ले, ये पैसे धर दे। और फिर बना ले चाय पानी। करूँ हूँ मैं बात फिर आज। आरती। हाँ माँ। सारी उम्र पढ़े जाओगी, इन किताबां माथा मारे जाओगी, अक किमे आगे की भी सोची है? सोचना के था माँ, देखिए, ये समाचार लाइन में जाऊँ हूँ ना, तो अखबार की बात पढ़नी पड़े है। देख लाडो, इब तू स्याणी हो ली, बस पढ़ ली भतेरी जितना पढ़ना था। तेरे बाबू भी तेरे ताईं रिश्ता देखे है, तेरा किमे जी में हो ना, तो इबे बता दे। किसी बात करण लाग रही है माँ? ब्याह शादी करो और फिर अगला के घर आ जाओ, उसकी नौकर बनकर रहो। मैं ना जाऊं तुमने छोड़ के कित्ते भी। अच्छा, तू इस मारे ब्याह कराना नाटे है कि तन्ने हम एकले छोड़ के कोनी जाना? नहीं जाना। तो अगर इसा हो कि तेरा ब्याह इसे छोरे गेल कर द्यां, जो तन्ने म्हारे ते दूर नहीं लेके जावे, खुद आके म्हारे धोरे रह ले, फिर? किसी बात करण लाग रही है माँ? आज के जमाने में ऐसा कौन है जो अपने माँ बाबू ने छोड़ के मेरे माँ बाबू धोरे रवे? है, इसे छोरे भी हैं जो अपने माँ बाप ने छोड़ के अपनी बहू के माँ बाप धोरे रहने तैयार है। तू बता, तेरी के सलाह? ठीक से माँ, इसा कोई मिलेगा जब बात करांगे, इब मने पढ़ लेने दे। न्यू सोच, इसा छोरा मिल गया, इब अगली बात कर। कौन है वो? नाम बता दिया ने तो उछलती हांडेगी। कित का राजकुमार देख दिया मेरी खातर। राजकुमार तो नहीं है, लेकिन राजकुमार ते घाट भी नहीं है। अच्छा माँ, इब नाम और बता दे तो। उसका नाम है विक्की। मतलब तेरी तरफ ते हाँ है। ठीक है माँ, जो आप सही समझो। ठीक है, मैं तेरे बाबूजी ते इब्बे जाके बात करूँ। ठीक है, पढ़ ले। विक्की। हाँ, तो अरे, चिंता वाली बात नहीं है, कदे फिर कल मन्ने फेर न्यू कहो भाई, मेरी फीस, बाबूजी ते बात हो गई थी मेरी, उनने रुपये गिरवा दिए थे और फीस भर गई तेरी ठीक से। हाँ, तो सही है ना, पिछली बार तो मन्ने कह कह के ने, कह कह के ने, मैं कहा, "भाई, आज फीस भरनी है, आज फीस भरनी है।" शुक्र है। आराम ते चाल ले, सांस में सांस ना हो, न्यू हो रही है पागल सी। तो फिर टेंशन थी, वा होगी खत्म। टेंशन तो भाई मेरी या ए है बस, तू पढ़ के नौकरी लाग जा, फिर फ्री होगी टेंशन तो। या तो ठीक है, मैंने सोची मैं कहा इसी ढाला मुंह बना लूंगा, बस टेंशन तो मेरी भी या ए है, तेरा ब्याह कर दूं। वो तो करना ही है। भाई, मैं ना जाऊं तन्ने छोड़ के किते भी। हाँ, मैं ना जाऊं छोड़ के, उल्टी बात नहीं करा करते, पर ये दिमाग में ऐसा विचार ना ले के किमे भी, ठीक है ना, मेरे लिया, क्योंकि जब तक तेरी पढ़ाई पूरी नहीं होगी ना, जब तक मैं कुछ नहीं सोचूंगा। अच्छा, थमने मेरे ते ना कही, मैं थारे ते कह दी, भाभी ले आओ। चल घर में। घर पूरा में रास्ता घर का। हाँ, तो दिखा है ना मैं घर का रास्ता। के पा रहा है अपने फोन में? सारा दिन इस फोन में बड़े रहो, नू भी ना देखते कि नया नया ब्याह होया है। के हो गया फिर? काम ना करूं के? तो के काम की चीज करण लाग रहे हो आप फोन में? यो काम थोड़ी ना हो यार, इसने टाइम पास बोल्या करे। अरे चेक करूँ था यार, पोस्ट ऑफिस की साइट खोल रखी थी, किमे चीज आनी थी, आई अक नहीं, नू देखूं था। मेरा घर में बिल्कुल जी ना लाग रहा, और इब अपनी नई नई शादी हुई है, दुनिया के लोग बेरा ना अपनी बहुआं ने कित कित घुमा के ल्यावे हैं। चलो आपां मार्केट में चलांगे। मार्केट में के करांगे यार, मन्ने काम है, यो जरूरी से। मार्केट तू उरे रहेगी, कित्ते कोन जा। अर मन्ने बेरा है, तेरा मार्केट ते कोन सरे। मार्केट में जाए बाद 10 जोड़ी कपड़े दुआने पड़ेंगे, अर फेर नू कह देगी चाल शिमला। मन्ने सारी चीज सोचनी पड़े है, भाण भी बैठी है, उसका भी कॉलेज का देखना पड़े है। अर फेर एक चीज बता मन्ने, यो काम धंधा है सारा कौन संभालेगा? बाबूजी दुखी होए रहेंगे, सोच लिया कर थोड़ी बहुत। तेरी खातर तेरा काम जरूरी है, तेरी बाहण जरूरी है, पर मैं जरूरी कोन्या? अरे तू भी जरूरी से, टाइम टाइम पर सारी चीज जरूरी से, पर यो काम धंधा भी संभालना जरूरी है। इब मेरे गेल्या बहस करण लाग रहा है तू। यार, बहस तो तैं करण लाग रही है, तेरे समझ में कोनी आती, एक बार कह दी जब। ले यार, दिमाग खराब करे जागी पागल सी। जो काम जरूरी है ना, वो होगा पहले। पागल हूँ मैं, जो मन्ने ब्याह खातर हाँ कर दी। ओहो, ओहो, नखरे, रिफड़गी। शर्म कोनी आवे, ठा के चुन्नी मार कर चाल पड़ी। पढ़ाई चाल रही है? हाँ, पढ़न लाग रही हूँ। कोई काम है? काम तो था। मैं चाहूँ हूँ कि तू ये रुपये पकड़ और किते बाहर घूम आ। भाभी, बहुते बढ़िया मजाक करया तन्ने। ये रुपये देके अर मैं बाहर चली जाऊंगी? मैं मेरे भाई ने छोड़ के आज ते कॉलेज ते ही ना गई हूँ, तू बाहर जाने की बात कर रही है। कम है तो और दूं? किसी बात करन लाग रही है भाभी? इन रुपया की मन्ने जरूरत ना है, इन्हें धर ल्यो। मान्या के अपने धोरे रुपया है, पर न्यू फालतू खर्चे करण खातर कोनी। आगे मेरे ब्याह में काम आ जांगे, जब देख लूंगी आप कितने के रुपये लगाओगे। बात इसी है निशा कि तेरा भाई है ना, घर में रहते हुए भी इतनी तेरी टेंशन राखै है बहुत ज्यादा। और भाई, मन्ने ना मिल रही 1% भी प्राइवेसी तेरे नाम पे, क्योंकि मेरे ते ज्यादा उसने तेरी फिक्र है और मैं उसके साथ टाइम स्पेंड करना चाहूँ हूँ। देख लाडो, तू भी घूम आ और हम भी किते चले जावां। हाँ, तने बेरा है ना, इब नई नई शादी हुई है हमारी। भाभी, मने बेरा है, नया नया ब्याह होया है, पर मैं मेरे भाई ने छोड़ के किते ना जाऊं। और रही बात घूमण की, तो वो तो मैं कदे सोच भी ना सकती। हाँ, भाई ना जाता तमने लेके ना बाहर, तो मैं बात कर लूंगी, चले जाइयो। और मैं दिमाग ते निकाल दियो कि मैं इस घर ते बाहर भी जाऊंगी, और वो भी अकेली, अपने भाई के बिना। बस बहुत होली है तेरी, ये रपिये पकड़ और अपने किते जा, काचे काट। मन्ने नहीं लागता कि ये रपिये तने कम पड़ेंगे, जे कम भी पड़ जा तो मन्ने बता दिए, और दे दूंगी। भाभी, मेरे तो न्यू समझ में ना आण लाग रही कि तम ये रपिये देकर ने मेरे ते के कहना चाहो हो। जो भी मैं कुछ कहना चाहूँ थी, तेरे ते हिंदी में समझा दी है। इब वा तेरी मर्जी, तू समझ के भी ना समझ बने, तो इसमें मैं कुछ नहीं कर सकती। भाभी, भाई अगर आपने बाहर ना लेके जाता ना, तो उसमें मेरी गलती कोनी। अर मेरे तो न्यू समझ में ना आती कि तम इसा व्यवहार मेरी गेला क्यों करन लाग रहे हो। मैं भाई ते बात कर लूंगी। मन्ने तो इसी कोई बात भी ना कही भाई ते। अक भाई बाहर ना जावे, तमने घुमा के ना ल्यावे। मानू हूँ, तमने स्पेस ना मिलता होगा। अक क्यों, भाई ने 24 घंटे मेरा ध्यान रवे है, लेकिन आपका यो बर्ताव मेरे खातर ठीक तो कोनी ना। मन्ने जो समझाना था, मन्ने समझा दिया। इब तेरी मर्जी है, तू समझ कर ना समझ बनेगी या फिर के फैसला लेगी, वो तेरे ऊपर है। इनकी मन्ने जरूरत ना है, आप रखो। मन्ने लागे है घी सीधी आंगली ते ना निकले। इसते सबक सिखाण खातर तो आंगली टेढ़ी ही करनी पड़ेगी। गाड़ी ने भी जमा आड़े खड़ी कर देंगे, परे ने नहीं फूक सकती। सुमन है, राम राम जीजी। राम राम। और ठीक ठाक? ए, मैं तो ठीक हूँ। एक बात बता, हमने भी बेरा है थारा गाड़ी है, इस गाड़ी ने आड़े खड़ी करवाने के बजाय जे उन्ने लगवा दी तो किम दिक्कत सै? इस गैलरी में कई बार गां टप्या करें, फिर वे दुखी हो जाएं, फिर जब हटानी पड़े। इस मारे पहले उरली बड़ा ला रखी है। तू बढ़िया बेबे, तन्ने उन गायां की तो चिंता होगी, अर उरे लिकड़दे बड़दे आनी म्हारा बरग्यां ने दुखी होना पड़े है। ये तो तू बगीची में क्यों आई? तू परली कानी आला गेट खुड़कावे। खुड़काया था, बंद पड़या है वो। फिर इब के बात है, सारी बात आड़े करेगी, बैठन की जगह भी देगी? अक जाऊं उल्टी बेबे? ना, ना, फिर चल, चल बैठांगे। चाल के मैं तो न्यू आई थी, मखा ले स्यात घड़ी सुमन धोरे बैठ्या हूँ, बतला आवां। अरे, मन्ने के बेरा। हे बेबे, पूछे ना, गर्मी ने तो बुरा हाल कर रख्या है। और सुना, कित गायब रहे आजकल, तू दिखती ए ना गली में। ए किते ना, गर्मी घणी हो रही है, चले गए थे घूमण खातर, ओ तेरा देवर ले गया, न्यू बोला चाल थोड़ा हांड के आवांगे, 4-5 दिन में आए सां। ओ उन्ने शिमला शिमला कानी नून घूम के आए हम तो। मजे लिए जो तो बर्फ के। बेबे, ये मजे तो तू ले ले, तन्ने कोई रोके है? बस हरी हरी कानी आले नोट चाहिए हैं, वो लागणे सै। एकले नोटां तै कड़े घूमा जा। फुर्सत होणी चाहिए माणस नै, टाइम होणा चाहिए घूमण का। उरै मरण की आसंग कोन्या। आए, मरदी हाणी कौन सी आसंग होया करे है बैरण? आसंग जब खराब होवे है, उस टाइम पे तो मरया ही जाया करे आदमी, किसी बात करी जाए तू भी। Our new बता, इब यूं तो सै कोनी अक भाई तेरे छोरी इब कुआरी कोल लागी बैठी सै, वा ब्याहणी सै, इब तो वा भी ब्याह दी। ब्याह पाछे तो घणी दुखी रहण लागी। के बात है, सब ठीक ठाक है? नादानी में ब्याह दी छोरी, अर इब उसका अर विक्की की बेबे का रोज खूंड बाजा रहे। इब मेरे तो न्यू समझ में ना आती कि उन्हें के कह के समझाऊं। तू बढ़िया बेबे, न्यू कह नादानी में ब्याह दी। ए, इतनी बड़ी बड़ी छोरियां के तो दो दो बालक हो रहे हैं, तन्ने तो बहुत लेट ब्याही सै। अर रही दूसरी बात, जब तो कदे बालकां के ऊपर ध्यान देवे कोनी। बेबे, छोरी तै सारी चीज सिखाणी पड़े है, घटी बधी, लिया दी, भाई कोई आ जा घर में, क्यूकर आणा हो है, क्यूकर जाणा हो है, क्यूकर इज्जत करणी हो है। जब तो सिर्फ पढ़ाई पढ़ाई के ऊपर ध्यान राखी गई। मैं तन्ने यही बात तो समझाया करती, थोड़ा बहुत घर का ज्ञान देणा भी बहुत जरूरी हो है। आणिया जाणिया की इज्जत नहीं करेगी तो न्यू बता, वो के इसने धोखेगा? ए, उसकी अर इसकी कोई दिक्कत कोनी, विक्की तो बहुत बढ़िया तरह राखे है, लेकिन बेरा नहीं, उकी बेबे निशा गेल सी क्यों ना बनती? हाँ, तो तू बूझ ने, क्यां तै कोनी बनती? Our new कह्या करे हैं, सासू नणदां का के कोई दुख होवे है? ये भी या छोरी के बेरा कै दिन की है, ब्याह के नै ले चली जाओगी, देखण तै भी तरसेंगे ये तो। कौन घाले है आजकल? या बात तो उसके समझ में ना आ रही। समझ जाएगी, तो हाँ, मैं समझा के देखूंगी, मान जाओगी तो अच्छी बात सै। तू बात करके देख, तेरे गेल तो फिर भी वा हंसती बोलती रहे, मैं कहूंगी तो उसने उपदेश लागेगी मेरी बात, तू बड़ो बड़ो के समझा देगी। ए तू चिंता ना करे, वा तो मन्ने काकी तो कम अर सहेली घणी माने है, मैं बात कर लूंगी। तू कर ले उससे बात। ठीक सै, सै कित वा? वो अपने कमरे में होगी। करूँ सूं बात, बतला आऊं। अर वो भी कॉफी घणी बढ़िया बनावे सै, उसका हाथ की कॉफी भी पी लूंगी इस बहाने। तो प्या ए देगी। ना, ठीक सै। आरती, ले, बता, रात ने कड़े पाणी पै जा रही थी? ए छोरी, क्यूकर कूद की पड़ी, एकदम बैठी है, भूतनी थोड़ी ना आई है। चाची, नींद आ रही थी। आए, तेरी नींद तो ठीक सै, तू न्यू बता, उस निशा के गेल क्यां तै लड़या करे है? किसने के कह दी चाची? निशा ने कुछ कही है के? ए, वा तो बेचारी कदे घर तै बाहर तो लिकड़े दी कोनी, किसने के कहवेगी? तेरी माँ ही बतावे थी अक निशा की तेरी जमा ए ना बनती। चाची, यो ही तो रोणा है कि घर तै बाहर निकलती ए कोनी। देख, तने एक राह की बात बताऊं, ध्यान तै सुण, गरीब आदमी ने कदे सीधा नहीं करते। अर यो विक्की, इन्ने बेचारा ने बहुत दुख ठाए हैं, आपकी बाहण ने पढ़ावे लिखावे, अर फिर तेरे के दिक्कत सै? अच्छी ये बात सै कि तेरी नणद घर तै बाहर कोनी लिकड़ती, ना लोगां की छोरी देख ले, घरां में रुकदी भी कोनी। विक्की का तो बिजनेस है ना बहुत बड़ा। लागे है तने सारी बातां का बेरा ही कोनी। सारी बात? मैं बताऊं हूँ, शांति तै सुण। यो पैदा होया था जब इसके माँ बाप मर गए थे, और इसके माँ बाप तेरे बाबू धोरे काम करया करते खेतां में, तो फिर यो तेरे बाबू ने पाल्या पलोस्या, और जितना भी यो कारोबार संभाल रहा है थारा भाई, खेती बाड़ी का लगा ले और चाहे फैक्ट्री है वो लगा ले, तो ये सारा है ना तेरा बाप का है, यो तो बेचारा संभाल रहा है। चाची, बाबू ने मेरे ने संभाल्या, मन्ने बेरा है इस बात का, पर यो कदी भी म्हारे घर ना आया है तो गाड़ी घोड़ा ते नीचे तो इसने बात ए ना करी। हाँ, तो गाड़ी घोड़ा तेरे बाप का ही तो दिया उड़ा है, इसने बेचारा ने इतना साथ दिया तेरा बाप ने, और तू न्यू करण लागी, नौकर आदमी है यो। और मैं तो या कहूंगी, तू तो बहुत महान छोरी लिकड़ी, इतनी पढ़ी लिखी होया पाछे, इतनी सुथरी होया पाछे, और आजकल कौन नौकरां ते ब्याह करे है बता, हैं? और फिर भी देख, इब ती तो तने बेरा कोनी होगा, इब तने सच्चाई का बेरा पाट गया, तो इब मने नू बेरा है, तू छोरी ने किम्मे नहीं कहवेगी, ठीक है? के बात होगी, तेरी नाक क्यों फूल गई? इब तो चाची टाइम बताओगा कि मैं उसने कुछ कहूंगी या उसके साथ और भी कुछ करूंगी। के बात है? देख आरती, कोई भी फैसला ले अपना सोच समझ के लिए, क्योंकि मैं तो या कहूँ, गृहस्थी जीवन आसान कोनी होता। लोह के चने चबाने पड़े हैं, धणी बीरां ने दोनों ने मिलके चालना चाहिए। और वो भी न्यू कहा करे, भाई, धणी गरीब हो ज्या तो पत्नी भागवान हो, तो वो सबतै ज्यादा अपणा आप नै अमीर मान्या करै। अर कोई अमीर हो अर लुगाई इसी निरभाग आ ज्या, तो यूं सोच ले, उसका तो जीते जी नरक है, तो वो सबतै ज्यादा गरीब होया। ठीक कही है चाची तन्नै कि किसे अमीर आदमी के गरीब लुगाई आ ज्या, तो वो गरीब कहवाया करै। सही बात। पर किसे अमीर लुगाई के कोई गरीब आ ज्या, तो वा भी रोड पे आ जाया करै, वा भी भिखारी कहवाया करै। हे, किसी बात करै है बावली, इसा कुछ ना होता। आदमी कै गैल सुख दुख होया करै, अर आदमी बढ़िया मिल ज्या तो के अमीर अर के गरीब है। बावली, अमीर कै जाया पाछै वो छोटी छोटी खुशियां का ख्याल राखै ना राखै, मन मानै है ना 15-15 दिन म्ह आके बड़ै, बता के रुपया ना चाटै। अर गरीब आदमी जो हमेशा न्यू सोच्या करै है अक इसनै या खुशी भी दूं, या खुशी भी दूं, वो बहुत उन चीजां नै हैंडल करके चाल्या करै। बस चाची, मन्नै ना समझावै, मैं तेरी थोड़ी सी बातां में बहुत कुछ समझ गई। और रही बात धोखे की, तो मेरा माँ बाबू नै सबतै बड़ा धोखा करया है मेरे साथ। ए बावली, माँ बाप किसके बुरा करया करै है? तेरा तो अच्छा ही करया है। अर विक्की, विक्की बरगा छोरा पूरा गाम में कोनी। यो के अच्छा होया चाची? तन्नै भी घणी सपोर्ट लेण की जरूरत ना है। हाँ, हाँ, तेरी तो जिठाणी होगी, तू तो इनकी मेरे में बोलैगी, और मैं, तन्नै मेरा दुख नहीं दिखता? एक तो वा नणद छाती पे बैठी रहै 24 घंटे, ऊपर तै यो निर्भाग भिखारी मिल गया। देख, खुद कै धणी नै भिखारी बोलैगी, तो तेरे बरगी निर्भाग धरती पै सै ही कोनी। अर मैं तो तन्नै याए कहूंगी, सुख दुख ढलती फिरती छाया होवैं सैं ये तो। बस चाची, जो तन्नै मेरे तै बताणा था, मन्नै सुण लिया। इब तू जा सकै है। ये तो तन्नै कमी है के क्याहें की? ठीक है, लेकिन जो भी फैसला करै, सोच समझ के करिए, बाद में सारी उम्र पछताणा पड़ जाया करै है। पछताणा तो पड़ेगा ही। दोनों भाण भाइयां तै खून के आंसू नहीं रुआ दिए ना, तो मेरा नाम भी आरती नहीं। औकात इसके चार आने की नहीं, और नखरे, नखरे नवाब के ना बणते ही कोनी। क्या हो गया? क्यों अपणा आप बोलण लग? खड़ा हो उड़ै तै, खड़ा हो, खड़ा हो। क्या हो रहा है? सुणती कोनी तन्नै, खड़ा हो उड़ै तै। औकात है तेरी बेड पे बैठण की? औकात है? दो टके का आदमी, तू सर पे बैठा लिया मन्नै, और तेरी औकात, तेरी औकात धरती में बैठण की भी कोन्या। दो टके का आदमी, के बोलण लाग रही आरती? सोच समझ के तो बोल ले। तू के सोचै है, तेरी लुगाई बण कै रहूंगी मैं? मेरे कमरे तै बाहर हो ले। सुणदी कोनी तन्नै? कमरे तै बाहर है। और शिकल ना दिखा दिए। दीदे मन्ना काढ मेरे कानी। खा जांगी। भाई। के हो गया? किम्मे कोनी होया यार। फिर रोवे क्यों है? के करूं बेबे, कुछ समझ में कोनी आ रहा कि मेरे घर हो के रहा है। कमरा में जाते ही न्यू बोली, "तेरी औकात के है? मेरे धोरै बैठने की औकात सै के तेरी? खड़ा हो ले, अड़ै तै लिकड़ जा।" पर भाई, तमने कोशिश ना करी के भाभी तै पूछण की, के बात है, कुछ गलती हो रही है के म्हारे तै? पूछा तो उसतै जागा ना, जिसकै बताने की मन में हो। अगली नै कोई मतलब ए कोनी इस चीज तै कि मैं उसका आदमी हूँ, कित तै आया हूँ, घर ना आया हूँ, पाणी की पूछ ले ना। आते ही अलग ही दिशा में चाल पड़ी। मेरे तो भाग फूट गए जो मन्नै तेरे तै ब्याह कर लिया। यो है, वो है, बेरा कोनी के के है। धक्के मार के कमरा तै बाहर और काढ दिया। मन्नै तो शर्म आवै तेरे तै बताती हाण भी ये बात। भाई, मैं बताना ना चाहूँ थी, पर कुछ दिन तै मन्ने भी भाभी के व्यवहार में बहुत चेंज लागण लाग रहा। उल्टी सीधी बात करे, कदे मेरे तै न्यू कहवे, "ये रुपये ले अर तू काचे काट, अगर ये रुपये भी कम पड़ जा तो मन्ने बता दिए।" गेडी दे कै हाथ पे, बोल्या, "तू उड़ै अपने गुलछर्रे।" तो भाई। निशा, कोई कुछ कहता हो चाहे, पर तू एक चीज ध्यान राखिए, अपने सिर के ऊपर माँ बाप का हाथ नहीं है। जो भी करना है, सोच समझ के करिए। मेरी तो जिंदगी खराब हो ही गई, पर मैं तेरी जिंदगी खराब कोनी होने दूं। बस तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। भाई, पढ़ाई पर तो ध्यान दे राख्या। अब मन्नै आज ताईं आपकी आंख्यां में कदे आंसू ना देखे थे, अर आज यो दिन आ रहा कि मन्ने अपना भाई रोता देखना पड़ रहा। के करूं तो बेबे मैं? जिंदगी में दूसरी बार आंसू आए हैं मेरे। के तो पहली बार जब आए थे, जब माँ अर बाबू छोड़ के गए, के आज आए हैं। इतना गंदा महसूस हो रहा है यार, मैं के बताऊं बेबे, नू जी करे बस मर जाऊं जाके। भाई, जिस आदमी की लुगाई इज्जत नहीं करे, उस आदमी का के जीना है धरती पे। अच्छा, मरे तै किमे हल लिकड़ जाएगा, फिर मेरा क्या होगा? मैं किसके सहारे जीऊंगी? तू तो मर जाएगा, मैं या ए तो बात है बेबे, कोई बात कोनी, तू बहुत ज्यादा रो ना। आज कह दी या बात, आगे ना कह दियो। कित सै वा छोरी, ले समझा ले, बात करया बिना के काम बने है? भीतर थी तो। आरती! थोड़ा प्यार तै बात करियो। तो प्यार तै करूंगा, तू क्यों चिंता कर रही? तन्ने बेरा कोनी मेरे हिसाब का। आरती! हाँ बाबू। आजा बेटा, बैठ 2 मिनट। के बात बेटा, के चल रहा था दिमाग में? के हो गया? के हो गया? नू ना तू विक्की गैल्या लड़े जा है, नू ना छोरी गैल्या लड़े जा है, तेरे दिमाग में के चल रहा है? अपना घर क्यूं ना बसा लेंदी अच्छी दाऊं? घर बसाण की बात इसी है बाबू, मैं तो अपना सुथरी तरियां बसा रही हूँ। और रही बात निशा की, ते किते ना किते गलती तो उसकी होगी जो मैं उसने कहण लग रही हूँ। बिना काम ने तेरी छोरी कहवै कोना किसे ते कुछ भी। लाडो, तेरी ननद है, थोड़ा सा बात करण का लहजा अपना सुधार उसके प्रति। बस माँ और बस बाबू, मन्ने मत समझाओ। जिसा थम दोनों ने मेरे गेल्या कर दिया ना, कोई अपनी सौतेली औलाद गेल्या भी ना करे। इसा हमने के कर दिया बेटा तेरे गैल? बाबू, जब तन्ने विक्की का सारी बातां का बेरा था कि उसकी औकात ना है मेरे साथ ब्याह करवाण की, तो तन्ने क्यों करवाया यो सब? तेरा कहण का मतलब यो है कि विक्की नौकर है इस घर का, है? हाँ। बेटा, वो नौकर कोनी, मन्ने बेटा करके मान रख्या है। और इस घर में का अगर कोई विश्वास पात्र है ना, तो विक्की है। जितना भरोसा मैं उस पर करूँ हूँ, इतना अपना आप पे भी कोनी करता मैं। इतना भरोसा माँ, इतना भरोसा कि अपनी छोरी ते झूठ बोली। हमने तेरे ते झूठ कद बोली? तो माँ, बता भी तो उसको थे। तो तन्ने वो कदे तंग करे, तेरे ते किमे कहे है? सुथरी ढाल रहे सै ना। बाबू, धोरे रहवे है तो के, पर वो किसे कलंक ते कम कोन्या। बेटा, ये टोंट मारे है तू, ये तो अच्छे कोना, इतना अहंकार ठीक कोना हुंदा। अहंकार क्यों ना करूं? यो इतना धन दौलत किसकी खातर कमा रख्या है? मेरी खातर ही ना, इकलौती हूँ थारी। तो तेरे खातर कमा रख्या है, किस जगह बता? आदमी घर ने, उस घर ने रोला माच्या करे जिस घर में पैसा का टोटा हो, तेरे तो वो भी कोनी। मने तो लाग्या कि सहानुभूति देण खातर यो अपने घर ने रहण लाग्या है, पर मने तो बेरा ही नहीं था ना कि इसकी औकात ए कोनी खुद का घर लेण की। हाँ, ठीक है बेटा। बार बार औकात की बात करके अपनी औकात तै छोटा मत दिखावा आरती। माँ, मेरे बाबू का बिजनेस बहुत बड़ा है और उसने देख के तो यो मेरा आगे नौकर ए है। आरती, आदमी रुपये पीसा तै नहीं, अपने संस्कारां तै बड्डा होया करे। संस्कार तो माँ मेरे पे पूरे हैं और थारे दिए होड़े हैं, और मन्ने खूब बेरा है कि किस आदमी गेल्या किस हिसाब की बात करनी चाहिए। चलो बेटा, ये पिछाण कोनी आदमियां की, अक कौन किस नजरिए का आदमी। या बात तो बाबू ठीक कही, मैं तो घर ने रहण आला ने ना पिछाण पाई, तो वो तो बहुत दूर का है। हाँ, थारी या ही तो सोच खराब करे सै, और के? उसमें कोई ऐब सै छोरे में? बता के ऐब सै? दाऊं तेरा ख्याल राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा, और के चाहिए? बाबू, गरीबी सब तै बड़ा ऐब होया करे। तो वो गरीब बता किसने दिया? जो मेरा सै वो थारा है ना सै। तो बाबू, जो तेरा है वो मेरा है, उनका नहीं। तो बेटा मेरी सुन ले, जो तू ये टोंट मारे है ना, ये मेरे पसंद कोन्या। तन्ने नू बेरा सै ना, अक मेरी गाम में इज्जत है, लोग जाणे हैं कि हाँ नरसिंह जाण लाग रहा है, और उसकी छोरी ये हरकत करे। देख लिया माँ, आज बाबू उसकी खातर, मतलब, मैं भूंडी लागण लागी। हाँ बेटा, अगर दिवाले टोहवै ना, तो भी इसा छोरा ना पावे, जितना भरोसेमंद वो है, और जितना वो तेरा ख्याल रख देगा ना, इतना दुनिया में कोई नहीं रख सकता, हम खुद भी नहीं रख सकते। बाबू, गृहस्थी मेरी है और मैं अपने हिसाब से इसने रखूंगी। तो ये हिसाब का चलता रहे ना, तो गृहस्थी थोड़े दिन चलेगी। और सुन ले सैनी, कह के जाऊं मैं, शाम ताईं उल्टा आऊं ना, इतने ही अच्छी दाऊं समझा दिए, अक उनके साथ कोई टिकली नहीं करा, आराम से रह ले, अपना घर बसा ले, समझ गई? देख लिया माँ, बाबू क्यूकर कहण लाग रहा, मन्ने ही दोषी करण लाग रहा है हर बात में। बेटी, जब तक तेरा ब्याह नहीं होया था ना, तू इस घर की बेटी थी। इब तेरा ब्याह हो लिया, इब तू अपनी जिम्मेदारियां ना समझ। बस माँ, तू भी बाबू की भाषा बोलण लागी। कदे तो मेरी सपोर्ट ले लिया कर, कदे तो मेरे गेल खड़ी पाया कर। आरती, अगर तू अपनी जगह सही रहवै ना, तो तेरी माँ आधी रात तेरी गैल खड़ी पावैगी। लेकिन तू जो करण लाग रही ना मेरी बेटी, तेरी या बात किसे भी लिहाज तै ठीक कोनी। या तेरे पापा तन्नै समझाण लाग रहा है, लेकिन तेरे समझ में। आरती, आरती, के हो गया बेटा? एकदम जी घबरा गया माँ। इब ठीक है ना बेटा? हाँ माँ, इब तो आराम है, नींबू का पाणी पिया पाछे। इब तो नहीं जी घबराता? ना, इब ठीक है। तू आराम कर, अर पाछे तन्नै पैड़ियां पे नहीं चढ़ना, कोई भारी सामान नहीं ठाणा, ठीक है? क्यों? मेरी बावली बेटी, तेरे दिन चढ़ रहे हैं, तू माँ बनने वाली है। इस घर में ना नया मेहमान आवैगा, मैं नानी बनूंगी। तू किसी बात करण लाग रही है माँ? मैं उस भिखारी की औलाद जामूंगी? आरती, तेरा दिमाग तो खराब नहीं हो रहा है? इसे टाइम में भी तू या बात कहण लाग रही है। मैं ठीक कहण लाग रही हूँ माँ। काल नै जब बच्चा पैदा हो जाएगा और वो नू बूझेगा कि माँ, मेरे बाप का के बिजनेस है, तो उससे के कहूंगी मैं? कि ले बेटा कटोरा हाथ में, तू भी वो ही काम कर जो तेरा बाप ने करया। तन्नै होश भी है, तू के कहण लाग रही है, किसके बारे में कहण लाग रही है? बस माँ, जो तमने करया ना वो ठीक ना करया मेरे साथ। और जो तू इब करण की सोचण लाग रही है वो? भाभी। के हो रहा माँ? बेरा ना भाई, ऊंची ऊंची बोलण लाग रही, के बात हो रही है, कोई बतावैगा? तेरे भाई का गंदा बीज है मेरे पेट में। आरती! माँ, माँ, चाहे मन्नै जी तै मार दे, पर इस बालक नै, इस बालक नै ना जामूं मैं। आरती, बहुत दिन हो गए मन्नै सुणते सुणते तेरी बात, पर इब पाणी सिर के ऊपर तै जाण लाग रहा है। मैं सारी चीज सहन कर सकूं हूं, पर इस बालक की के गलती है? के गलती है इसकी जो ये दुआर तै पहले मारण लाग रही? गलती तो मेरी भी ना थी जो मन्नै इतनी बड़ी सजा मिली। के सजा मिल गई तन्नै? या एक सजा है जो तेरे बरगे आदमी का मुंह देख रही हूँ मैं। भाभी, किसी बात करण लाग रही है? तेरा कोई मैटर है नहीं, तू बीच में बोले मत। मेरी बात सुन कान खोल के। ये आंगली करके मत बोले मेरे पे। आवाज नहीं आनी चाहिए। हजार बार कह ली चुप हो जा, सुणा है कोनी। मैं सहन, तू इसका मतलब यो थोड़ी कि मैं बोले जागी। देख लिया बाबू। मेरी बात सुणे। यार, आदमी कैसे लिए थे? मेरी बात सुणे। तन्नै तलाक लेणा है ना, 70 बार ले। तन्नै मेरे तै दूर रहणा है ना, 100 बार रह। लेकिन इस बालक नै जन्म देके मेरा बालक नै मेरा हाथ मत रचिए। बात खत्म, समझ गई है ना? नहीं तो एक बात नोट कर लिए, आज तक तेरै आंगली तक नहीं बढ़ाई है। मेरे तै बुरा आदमी तन्नै दुनिया में नहीं देखा होगा, इस तै बुरा हाल कर दूंगा तेरा। आज तन्नै मेरी माँ और मेरे बाबू दोनों मेरे खिलाफ करवा दिए और सारा, सारा इस बालक पर रोळा है ना, मैं इस बालक की कहाणी खत्म कर दूं हूँ। आरती! यो बीच में आ गया ना बापू, यो! क्या बोलने लग रही है तू? मैं क्या करने लग रही है? बस बापू, आज मन्नै रोक लोगे, आज मन्नै रोक लोगे तड़के, परसों, माँ बस। तो इस बालक का कसूर के है, तू तो बता दे क्यों कसूर है? बाबू, इसका यो ही कसूर है कि यो एक नौकर की औलाद है। आरती, के कहण लग रही है तू बार बार में, नौकर की औलाद? अगर यो बालक एक नौकर की औलाद है ना, तो तू भी एक नौकर की औलाद है। के बोलण लाग रही है माँ, तू पागल तो नहीं होगी? हाँ, या पागल होगी, तू पागल होगी। 70 बार समझा रही थी, समझ में नहीं आती। अब के बार बार लगा रही है नौकर, नौकर। अगर सच्चाई जानेगी ना, तेरी रूह कांप जाएगी। अब ये क्या करने लग रहे हैं? सुनना चाहे है, ले रही है इतना कर्जा, अब जो सुन सके तो, और सुन तेरी माँ पे, तेरी क्या सच्चाई है? सच्चाई या है मेरी लाडली बेटी कि तू म्हारी बेटी है ही कोनी। के कहण लग रही है माँ? हाँ, शादी के बाद जब पहली बार मैं गर्भवती हुई थी तो एक हादसे के चलते मेरा गर्भपात हो गया था। तेरे बाबूजी ने नाटी थी मैं कि तू घर नै मत जा, लेकिन मैं जिद में अड़ी और चली गई। नतीजा यो होया कि गोद में आण तै पहले मेरी कोख सूनी होगी और उस टाइम पे भट्ठे पे काम करने वाले दो मजदूर, उनकी डिलीवरी भी उसे अस्पताल में होती और वे तन्नै कूड़ेदान में गेर के चले गए थे। फिर तेरे बाबूजी ने कूड़ेदान में ठा के तू मेरी झोली में गेरी थी और मन्नै अपनी बेटी मान के पाली थी। और जिस रुपये के ऊपर तू इतना घमंड कर रही है ना, माणस नै माणस नहीं समझ रही, उस रुपये की एक फूटी कौड़ी पे तेरा हक नहीं है। इब बता, कौन है नौकर की औलाद? तू है, अक यो है? या वा शख्सियत है जिस पर मैं अपने आप तै भी ज्यादा विश्वास करूँ। अरे बावली, तन्नै तो शुक्रगुजार होणा चाहिए, अक तन्नै इसा जीवन साथी मिल्या है जो एक परिवार खातर। अरे नू सोच तू, अक यो दूसरे खातर इतना कर रहा है, तो खुद का परिवार खातर कितना करेगा? सोच के देख। क्या था तेरे भाइयों? सोच के देख, तेरे बाबूजी के एक हुक्म पे तेरे जिसी नकचढ़ी नखरे आली छोरी गेले इसने ब्याह कर लिया बिना सोचे समझे। माता जी, बाबूजी, कोई बात कोनी, ठीक है, इसने जो करया बढ़िया है। बस मैं हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूँ, मन्नै मेरा बालक दुआ दियो। मैं मेरी भाण नै लेकर बहुत दूर चल जाऊंगा। जिन्नै तलाक लेणा है, मैं तलाक दे दूंगा, पर मन्नै इस लुगाई की जरूरत कोनी। ना विक्की, मेरी गलती थी, मन्नै माफ कर दे। आज के बाद ये दोबारा गलती नहीं दोहराऊंगी। माफ कर दे विक्की मन्नै। तू जिस ढाल रखेगा, जिस दुनिया में रखेगा, मैं उसे तरीके से रह लूंगी विक्की, मन्नै माफ कर। एक गलती तो भगवान भी माफ कर दिया करै ना। दोनों भाभी नै। विक्की, इस बालक खातर ही सही। आगे तो कोई गलती ना करेगी। आरती। देखे बावली, ये हो संस्कार। अरे हमने तेरे लाड प्यार में किते कमी छोड़ी थी के? तन्नै जो चीज कही, तेरे मुंह में तै लिकड़न तै पहले वा चीज मन्नै हाजिर करी। अक मेरी बेटी नै कोई दुख नहीं हो जाए, कोई तकलीफ नहीं हो जाए। अर तू इस आदमी खातर इतनी नफरत पाल ली अपने दिमाग में। बेटा, ठीक है, बड़े बूढ़े वो कहा करें ना, एक बेल के दो फल लागे, कोई मीठा अर कोई खारा। अरे इस तै भी संस्कार मन्नै दे राखे, अर तेरे तै भी संस्कार मन्नै दिए। अर फर्क देख संस्कार में, खाली किस चीज का, एक कागज के टुकड़े का घमंड, वो घमंड कर लिया तन्नै। बाबू, मेरे पे गलती होगी। और जो जीवन की आज सच्चाई आपने बताई है ना, या सुन के मैं हमेशा याद रखूंगी कि अमीरी और गरीबी कुछ ना होती। अगर कुछ काम आवे है ना, तो वे संस्कार ही काम आवे हैं। बाबू, मन्नै माफ कर दे माँ। सही कहा। किसे बुजुर्ग आदमी ने सही कही थी आरती, जिंदगी में जब रिश्ता बना है ना पति पत्नी का, तो किस्मत तै बना है वो। और लुगाई चाहवै ना, तो उस रिश्ता नै बहुत अच्छा निभा सकै है, और लुगाई चाहवै ना, तो उस रिश्ता नै तोड़ के भी गेर सकै है। बस विक्की, मन्नै और शर्मिंदा मत करे। बाबूजी, इन्हें पेट में मुक्के मारे थे, डॉक्टर जल्दी चलो। हाँ, ले चल। देखो बाबूजी, लाख रुपए दिए थे उनने। हाँ, ठीक। ये इसमें मन्नै चढ़ा दिए टोटल। और जो खेत के है ना, हाँ। उनने चेक दिया था बाणिया ने। हाँ। वो चेक भीतर धरवा दिया था हमारी माँ जी पे। और ये रह गया उसका जो हिसाब तुमने लिखा था ना दूध वाला। हाँ, हाँ। इस ते मैंने दिए कोनी ना, मैं कहा, मैं ये लाख रुपये पूरे हैं, बाबूजी ने दे दूंगा मैं, तम कर दे इसका हिसाब, ठीक है? ठीक है, मैं कर हाँ, और किमे करना हो तो मन्ने बता दियो, और मैं जाऊंगा गुठलियारी पे। हाँ, ठीक, चले जा। ठीक। किमे पैसा की जरूरत हो तो ले जा। ना, ना। ठीक। के बात, जो मैं सोचू हूँ, तू भी वही सोचे है के? सोचू तो हूँ, फिर आपने किस तरह बेरा पाटा के मैं के सोचू हूँ? अच्छा, कै साल हो गए साथ रहंदे, तेरी मुस्कुराहट ते बेरा पाट जा, तू के सोचण लाग रही? तो फिर के सलाह आपकी? मेरी सलाह ठीक सै, तू बता, कर दूं रिश्ता फिर? देख लो, अपनी आरती ने विक्की ते बढ़िया छोरा दीवा लेके टोहोगे ना, जब भी नहीं पाओगा। ठीक है, या चीज कर दे, यो मौका उकण का ना है। बिल्कुल, इससे पहले के किते और इसका देखा भाली हो रिश्ते की, आपां ही कर दें तो बढ़िया। इतना खुददार छोरा, इतना लगनी, इतना मेहनती। और ईमानदार कितना है, देख लो। एक एक रुपये का हिसाब दे है, द्यूं होनी इसते, उनने भी ना बाबूजी मन्ने जरूरत कोनी, ना बाबूजी जरूरत कोनी। अपनी आरती बहुत खुश रहोगी इसकी गैल। दोनों की जोड़ी भी सही रहोगी। ठीक हो जाएगा। चल ले, ये पैसे धर दे। चल बना ले चा पानी, करूँ हूँ मैं बात फिर आज। आरती। हाँ माँ। सारी उम्र पढ़े जाओगी, इन किताबां माथा मारे जाओगी, अक किमे आगे की भी सोची है? सोचना के था माँ, देखिए, ये समाचार लाइन में जाऊँ हूँ ना, तो अखबार की बात पढ़नी पड़े है। देख लाडो, इब तू स्याणी हो ली, बस पढ़ ली भतेरी जितना पढ़ना था। तेरे बाबू भी तेरे रिश्ता देखै है, तेरा किमे जी में हो ना, तो इबे बता दे। किसी बात करण लाग रही है माँ? ब्याह शादी करो और फिर अगला के घर आ जाओ, उसकी नौकर बनकर रहो। मैं ना जाऊं तुमने छोड़ के कित्ते भी। अच्छा, तू इस मारे ब्याह कराना नाटै है कि तन्ने हमें एकले छोड़ के कोनी जाणा? नहीं जाना। तो अगर इसा हो कि तेरा ब्याह इसे छोरे गेल कर द्यां जो तन्ने म्हारे तै दूर नहीं लेके जावे, खुद आके म्हारे धोरे रह ले, फिर? किसी बात करण लाग रही है माँ? आज के जमाने में ऐसा कौन है जो अपने माँ बाबू ने छोड़ के मेरे माँ बाबू धोरे रहवे? है, इसे छोरे भी हैं जो अपने माँ बाप ने छोड़ के अपनी बहू के माँ बाप धोरे रहने तैयार है। तू बता, तेरी के सलाह? ठीक सै माँ, इसा कोई मिलेगा जब बात करांगे, इब मन्ने पढ़ लेण दे। न्यू सोच, इसा छोरा मिल गया, इब अगली बात कर। कौन है वो? नाम बता दिया ना तो उछलती हांडेगी। कित का राजकुमार देख दिया मेरी खातर। राजकुमार तो नहीं है, लेकिन राजकुमार तै घाट भी नहीं है। अच्छा माँ, इब नाम और बता दे तो। उसका नाम है विक्की। मतलब तेरी तरफ तै हाँ है। ठीक है माँ, जो आप सही समझो। ठीक है, मैं तेरे बाबूजी तै इब्बे जाके बात करूँ। ठीक है, पढ़ ले। विक्की। हाँ, तो अरे, चिंता वाली बात नहीं है, कदे फिर कल मन्ने फेर न्यू कहो भाई, मेरी फीस, बाबूजी तै बात हो गई थी मेरी, उनने रुपये गिरवा दिए थे और फीस भर गई तेरी ठीक सै। हाँ, तो सही है ना, पिछली बार तो मन्ने कह कह के नै, कह कह के नै, मैं कहा, "भाई, आज फीस भरनी है, आज फीस भरनी है।" शुक्र है। आराम तै चाल ले, सांसम सांस ना हो, न्यू हो रही है पागल सी। तो फिर टेंशन थी, वा होगी खत्म। टेंशन तो भाई मेरी या ए है बस, तू पढ़ के नौकरी लाग जा, फिर फ्री होगी टेंशन तो। हाँ, या तो ठीक है, मन्ने सोची मैं कहा इसी ढाला मुंह बना लूंगा, बस टेंशन तो मेरी भी या ए है, तेरा ब्याह कर दूं। वो तो करना ही है। भाई, मैं ना जाऊं तन्ने छोड़ के किते भी। हाँ, मैं ना जाऊं छोड़ के, उल्टी बात नहीं करा करते, पर ये दिमाग में ऐसा विचार ना लेगा किमे भी, ठीक है, ना मेरे लिया, क्योंकि जब तक तेरी पढ़ाई पूरी नहीं होगी ना, जब तक मैं कुछ नहीं सोचूंगा। अच्छा, थमने मेरे ते ना कही, मैं थारे ते कह दी, भाभी ले आओ। चल घर में। एक और है रास्ता घर का। हाँ, तो देखा है ना मैं घर का रास्ता। के पा रहा है अपने फोन में? सारा दिन इस फोन में बड़े रहो। नू भी ना देखते कि नया नया ब्याह होया है। के हो गया फिर? काम ना करूं के? तो के काम की चीज करण लाग रहे हो आप फोन में? यो काम थोड़ी ना हो यार, इसने टाइम पास बोल्या करे। अरे चेक करूं था यार, पोस्ट ऑफिस की साइट खोल रखी थी, किमे चीज आनी थी, आई अक नहीं, नू देखूं था। मेरा घर में बिल्कुल जी ना लाग रहा। और इब अपनी नई नई शादी हुई है, दुनिया के लोग बेरा ना अपनी बहुआं ने कित कित घुमा के ल्यावे हैं। चलो आपां मार्केट में चलांगे। मार्केट में के करांगे यार, मन्ने काम है, यो जरूरी सै। मार्केट तो उरे रहेगी, कित्ते कोन जा। अर मन्ने बेरा है, तेरा मार्केट तै कोन सरै। मार्केट में जाए बाद 10 जोड़ी कपड़े दुआने पड़ेंगे, अर फेर नू कह देगी चाल शिमला। मन्ने सारी चीज सोचनी पड़े है। भाण भी बैठी है, उसका भी कॉलेज का देखना पड़े है। अर फेर एक चीज बता मन्ने, यो काम धंधा है, सारा कौन संभालेगा? बाबूजी दुखी होए रहेंगे। सोच लिया कर थोड़ी बहुत। तेरी खातर तेरा काम जरूरी है, तेरी बाहण जरूरी है, पर मैं जरूरी कोन्या? अरे तू भी जरूरी सै, टाइम टाइम पर सारी चीज जरूरी सै, पर यो काम धंधा भी संभालना जरूरी है। इब मेरे गेल्या बहस करण लाग रहा है तू। यार बहस तो तैं करण लाग रही है, तेरे समझ में कोनी आती, एक बार कह दी जब। ले यार, दिमाग खराब करे जागी पागल सी। जो काम जरूरी है ना, वो होगा पहले। पागल हूँ मैं, जो मन्ने ब्याह खातर हाँ कर दी। ओहो, ओहो, नखरे, रिफड़गी। शर्म कोनी आवे, ठा के चुन्नी मार कर चाल पड़ी। पढ़ाई चाल रही है? हाँ, पढ़न लाग रही हूँ। कोई काम है? काम तो था। मैं चाहूँ हूँ कि तू ये रुपये पकड़ और किते बाहर घूम आ। भाभी, बहुत बढ़िया मजाक करया तन्ने। ये रुपये देके अर मैं बाहर चली जाऊंगी? मैं मेरे भाई ने छोड़ के आज ते कॉलेज ते ही ना गई हूँ, तू बाहर जाने की बात कर रही है। कम है तो और दूं। किसी बात करन लाग रही है भाभी? इन रुपया की मन्ने जरूरत ना है, इन्हें धर ल्यो। मान्या के अपने धोरे रुपया है, पर न्यू फालतू खर्चे करण खातर कोनी। आगे मेरे ब्याह में काम आ जाएंगे, जब देख लूंगी आप कितने के रुपये लगाओगे। बात इसी है निशा कि तेरा भाई है ना, घर में रहते हुए भी इतनी तेरी टेंशन राखै है बहुत ज्यादा। और भाई मन्ने ना मिल रही 1% भी प्राइवेसी तेरे नाम पे, क्योंकि मेरे ते ज्यादा उसने तेरी फिक्र है और मैं उसके साथ टाइम स्पेंड करना चाहूँ हूँ। देख लाडो, तू भी घूम आ और हम भी किते चले जावां हां। तने बेरा है ना, इब नई नई शादी हुई है म्हारी। भाभी, मने बेरा है, नया नया ब्याह होया है, पर मैं मेरे भाई ने छोड़ के किते ना जाऊं। और रही बात घूमण की, तो वो तो मैं कदे सोच भी ना सकती। हाँ, भाई ना जाता तमने लेके ना बाहर, तो मैं बात कर लूंगी, चले जाइयो। और मैं दिमाग ते निकाल दियो कि मैं इस घर ते बाहर भी जाऊंगी, और वो भी अकेली, अपने भाई के बिना। बस बहुत हो ली है तेरी, ये रपिये पकड़ और अपने किते जा, काचे काट। मन्ने नहीं लागता कि ये रपिये तने कम पड़ेंगे, जे कम भी पड़ जा तो मन्ने बता दिए, और दे दूंगी। भाभी, मेरे तो न्यू समझ में ना आण लाग रही कि तम ये रपिये देकर ने मेरे ते के कहना चाहो हो? जो भी मैं कुछ कहना चाहूँ थी, तेरे ते हिंदी में समझा दी है। इब वा तेरी मर्जी, तू समझ के भी नासमझ बने, तो इसमें मैं कुछ नहीं कर सकती। भाभी, भाई अगर आपने बाहर ना लेके जाता ना, तो उसमें मेरी गलती कोनी। अर मेरे तो न्यू समझ में ना आती कि तम इसा व्यवहार मेरी गेला क्यों करन लाग रहे हो। मैं भाई ते बात कर लूंगी, मन्ने तो इसी कोई बात भी ना कही भाई ते। अब भाई बाहर ना जावे, तमने घुमा के ना ल्यावे, मानू हूँ तमने स्पेस ना मिलता होगा। अब क्यों, भाई ने 24 घंटे मेरा ध्यान रवे है, लेकिन आपका यो बर्ताव मेरे खातर ठीक तो कोनी ना। मन्ने जो समझाना था, मन्ने समझा दिया। इब तेरी मर्जी है, तू समझ कर नासमझ बनेगी या फिर के फैसला लेगी, वो तेरे ऊपर है। इनकी मन्ने जरूरत ना है, आप रखो। मन्ने लागे है घी सीधी आंगली ते ना निकले। इसते सबक सिखाण खातर तो आंगली टेढ़ी ही करनी पड़ेगी। गाड़ी ने भी जमा आड़े खड़ी कर देंगे, पर नहीं फूक सकती। सुमन, राम राम जीजी। राम राम। और ठीक ठाक? ए, मैं तो ठीक हूँ। एक बात बता, हमने भी बेरा है थारा गाड़ी है, इस गाड़ी ने आड़े खड़ी करवाने के बजाय जे उन्ने लगवा दी तो किम दिक्कत सै? इस गैलरी में कई बार गां टप्या करें, फिर वे दुखी हो जाएं, फिर जब हटानी पड़े। इस मारे पहले उरली बड़ा ला रखी है। तू बढ़िया बेबे, तन्ने उन गायां की तो चिंता होगी, अर उरे लिकड़ते बड़ते आनी म्हारा बरग्यां ने दुखी होना पड़े है। ए, तो तू बगीची में क्यों आई? तू परली कानी आला गेट खुड़कावे। खुड़काया था, बंद पड़या है वो। फिर इब के बात है, सारी बात आड़े करेगी, बैठन की जगह भी देगी, अक जाऊं उल्टी बेबे? ना, ना, फिर चल, चल बैठांगे। चाल के मैं तो न्यू आई थी, मान ले स्यात घड़ी सुमन धोरे बैठ्या हूँ, बतला आवां। अरे मन्ने के बेरा। हे बेबे, पूछे ना, गर्मी ने तो बुरा हाल कर रख्या है। और सुना, कित गायब रहे आजकल, तू दिखती ए ना गली में। ए किते ना, गर्मी घणी हो रही है, चले गए थे घूमण खातर, ओ तेरा देवर ले गया, न्यू बोला चाल थोड़ा हांड के आवांगे, 4-5 दिन में आए सां। ओ उन्ने शिमला शिमला कानी न्यू घूम के आए हम तो। मजे लिए जो तो बर्फ के। बेबे, ये मजे तो तू ले ले, तन्ने कोई रोके है? बस हरी हरी कानी आले नोट चाहिए हैं, वो लागणे चाहिए। एकले नोटां तै कड़े घूमा जा? फुर्सत होनी चाहिए माणस ने, टाइम होना चाहिए घूमण का। उरे मरण की आसंग कोन्या। आए, मरदी आनी कौन सी आसंग होया करे है बैरण? आसंग जब खराब होवे है, उस टाइम पे तो मरया ही जाया करे आदमी। किसी बात करी जा है तू भी। Our new बता, इब यो तो सै कोनी अक भाई तेरे छोरी इब कुआरी कोल लागी बैठी सै, वा ब्याहनी सै, इब तो वा भी ब्याह दी। ब्याह पाछे तो घणी दुखी रहण लगी। की बात है, सब ठीक ठाक है? नादानी में ब्याह दी छोरी, अर इब उसका अर विक्की की बेबे का रोज खूंड बाजा रहे। ये मेरे तो समझ में ना आती कि उन्हें के कह के समझाऊं। तू बढ़िया बेबे, नू कह नादानी में ब्याह दी। ए, इतनी बड़ी बड़ी छोरियां के तो दो दो बालक हो रहे हैं, तन तो बहुत लेट ब्याही सै। अर रही दूसरी बात, जब तो कदे बालकां के ऊपर ध्यान देवे कोनी। बेबे, छोरी तै सारी चीज सिखाणी पड़े है, घटी बधी, लिया दी, भाई कोई आ जा घर में, क्यूकर आणा हो है, क्यूकर जाणा हो है, क्यूकर इज्जत करणी हो है। जब तो सिर्फ पढ़ाई पढ़ाई के ऊपर ध्यान राखी गई। मैं तने या बात तो समझाया करती, थोड़ा बहुत घर का ज्ञान देणा भी बहुत जरूरी हो है। आणिया जाणिया की इज्जत नहीं करेगी तो नू बता, वो के इसने धोखेगा? ए, उसकी अर इसकी कोई दिक्कत कोनी, विक्की तो बहुत बढ़िया तरह राखे है, लेकिन बेरा नहीं, उकी बेबे निशा गेल सी क्यों ना बनती? हाँ, तो तू बूझ ने, क्यां तै कोनी बनती? Our new कह्या करे हैं, सासू नणदां का के कोई दुख होवे है? ये भी छोरी के बेरा कै दिन की है, ब्याह के नै ले चली जाओगी, देखण तै भी तरसेंगे ये तो। कौन घाले है आजकल? या बात तो उसके समझ में ना आ रही। समझ जाएगी, तो हाँ, मैं समझा के देखूंगी, मान जाओगी तो अच्छी बात सै। तू बात करके देख, तेरे गेल तो फिर भी वा हंसती बोलती रहे, मैं कहूंगी तो उसने उपदेश लगेगी मेरी बात, तू भळो भळो के समझा देगी। ए तू चिंता ना करे, वा तो मने काकी तो कम अर सहेली घणी माने है, मैं बात कर लूंगी। तू कर ले उससे बात। ठीक सै, सै कितर वा? वो अपने कमरे में होगी। करूँ सूं बात, बतला आऊं। अर वो भी कॉफी घणी बढ़िया बनावे सै, उसके हाथ की कॉफी भी पी लूंगी इस बहाने। तो प्या ए देगी। ना, ठीक सै। आरती, ले, बता, रात नै कड़ै पाणी पै जा रही थी? ए छोरी, क्यूकर कूदगी पड़ी, एकदम बैठी है, भूतनी थोड़ी ना आई है। चाची, नींद आ रही थी। आए, तेरी नींद तो ठीक सै, तू नू बता, उ निशा के गैल क्यां तै लड़या करे है? किसने के कह दी चाची? निशा ने कुछ कही है के? ए, वा तो बेचारी कदे घर तै बाहर तो लिकड़े दी कोनी, किसने के कहवेगी? तेरी माँ ही बतावे थी अक निशा की तेरी जमा ए ना बनती। चाची, यो ही तो रोणा है कि घर तै बाहर निकलती ए कोनी। देख, तने एक राह की बात बताऊं, ध्यान तै सुण, गरीब आदमी नै कदे सेध्या नी करते। अर यो विक्की, इन्नै बेचारा नै बहुत दुख ठाए हैं, आपकी बाहण नै पढ़ावे लिखावे, अर फिर तेरे के दिक्कत सै? अच्छी ये बात सै कि तेरी नणद घर तै बाहर कोनी लिकड़ती, ना लोगां की छोरी देख ले, घरां में रुकदी भी कोनी। विक्की का तो बिजनेस है ना बहुत बड़ा। लागे है तने सारी बातां का बेरा ही कोनी। सारी बात? मैं बताऊं हूँ, शांति तै सुण। यो पैदा होया था जब इसके माँ बाप मर गए थे, और इसके माँ बाप तेरे बाबू धोरे काम करया करते खेतां में, तो फिर यो तेरे बाबू नै पाल्या पलोस्या। और जितना भी यो कारोबार संभाल रहा है थारा भाई, खेती बाड़ी का लगा ले और चाहे फैक्ट्री है वो लगा ले, तो ये सारा है ना तेरा बाप का है, यो तो बेचारा संभाल रहा है। चाची, बाबू ने मेरे ने संभाल्या, मन्ने बेरा है इस बात का, पर यो कदी भी म्हारे घर ना आया है तो गाड़ी घोड़ा ते नीचे तो इसने बात ए ना करी। हाँ, तो गाड़ी घोड़ा तेरे बाप का ही तो दिया होड़ा है, इसने बेचारा ने इतना साथ दिया तेरा बाप ने, और तू नू करण लागी, नौकर आदमी है यो। और मैं तो या कहूंगी, तू तो बहुत महान छोरी लिकड़ी, इतनी पढ़ी लिखी होया पाछे, इतनी सुथरी होया पाछे, और आजकल कौन नौकरां तै ब्याह करे है बता, हैं? और फिर भी देख, इब ती तो तने बेरा कोनी होगा, इब तने सच्चाई का बेरा पाट गया, तो इब मने नू बेरा है, तू छोरी ने किम्मे नहीं कहवेगी, ठीक है? के बात होगी, तेरी नाक क्यों फूल गई? इब तो चाची टाइम बताओगा कि मैं उसने कुछ कहूंगी या उसके साथ और भी कुछ करूंगी। के बात है? देख आरती, कोई भी फैसला ले अपना सोच समझ के लिए, क्योंकि मैं तो या कहूँ, गृहस्थी जीवन आसान कोनी होता। लोह के चने चबाने पड़े हैं, धणी बीरां ने दोनों ने मिलके चालना चाहिए। और वो भी न्यू कहा करे, भाई, धणी गरीब हो ज्या तो पत्नी भागवान हो, तो वो सब तै ज्यादा अपना आप ने अमीर मान्या करे। और कोई अमीर हो अर लुगाई इसी निरभाग आ ज्या, तो यूं सोच ले, उसका तो जीते जी नरक है, तो वो सब तै ज्यादा गरीब होया। ठीक कही है चाची तने कि किसे अमीर आदमी के गरीब लुगाई आ ज्या तो वो गरीब कहवाया करे। सही बात। पर किसे अमीर लुगाई के कोई गरीब आ ज्या तो वा भी रोड पे आ जाया करे, वा भी भिखारी कहवाया करे। ये किसी बात करे है बावली, इसा कुछ ना होता। आदमी का गैल सुख दुख होया करे, अर आदमी बढ़िया मिल ज्या तो के अमीर अर के गरीब है। बावली, अमीर का जाया पाछे वो छोटी छोटी खुशियां का ख्याल राखे ना राखे, मन माने है ना 15-15 दिन माँ की बड़े, बता के रुपया ना चाटे। अर गरीब आदमी जो हमेशा नु सोचा करे है कि इसने या खुशी भी दूं, या खुशी भी दूं, वो बहुत उन चीजां ने हैंडल करके चाल्या करे। बस चाची, मन्ने ना समझावे, मैं तेरी थोड़ी सी बातां में बहुत कुछ समझ गई। और रही बात धोखे की, तो मेरा माँ बाबू ने सबसे बड़ा धोखा करया है मेरे साथ। ए बावली, माँ बाप किसके बुरा करया करे है? तेरा तो अच्छा ही करया है। अर विक्की, विक्की बरगा छोरा पूरा गाम में कोनी। यो के अच्छा होया चाची, तन्ने भी घणी सपोर्ट लेने की जरूरत ना है। हाँ, हाँ, तेरी तो जिठानी होगी, तू तो इनकी मेरे में बोल लेगी, और मैं, तन्ने मेरा दुख नहीं दिखता? एक तो वा ननद छाती पे बैठी रहे 24 घंटे, ऊपर ते यो निर्भाग भिखारी मिल गया। देख, खुद के धणी ना भिखारी बोलेगी, तो तेरे बरगी निर्भाग धरती पे सै ही कोनी। अर मैं तो तने यही कहूंगी, सुख दुख ढलती फिरती छाया होवा सै ये तो। बस चाची, ते जो तन्ने मेरे ते बताना था, मैंने सुन लिया। इब तू जा सके है। ये तो तने कमी है के क्या है की? ठीक है, लेकिन जो भी फैसला करे सोच समझ के करिए, बाद में सारी उम्र पछताना पड़ जाया करे है। पछताना तो पड़ेगा ही। दोनों भाण भाइयां ते खून के आंसू नहीं रुआ दिए ना, तो मेरा नाम भी आरती नहीं। औकात इसके चार आने की नहीं, और नखरे, नखरे नवाब के ना बड़ते ही कोनी। क्या हो गया? क्यों अपना आप बोलने लगा? खड़ा हो अड़े ते, खड़ा हो, खड़ा हो। क्या हो रहा है? सुनती कोनी तने, खड़ा हो अड़े ते। औकात है तेरी बेड पे बैठने की? औकात है? दो टके का आदमी, तू सर पे बैठा लिया मने, और तेरी औकात, तेरी औकात धरती में बैठने की भी कोन्या। दो टके का आदमी, के बोलने लाग रही आरती? सोच समझ कर बोल ले। तू के सोचा है, तेरी लुगाई पण करूंगी मैं? मेरे कमरे ते बाहर हो ले, सुनदी कोन तने? कमरे ते बाहर है, और सिकल ना दिखा दिए। दीदे मन्ना काटे मेरे कानी, खा जाएंगी। भाई। क्यों, क्या? किम्मे कोनी होया यार। फिर रोवे क्यों है? के करूं बेबे, कुछ समझ में कोनी आ रहा कि मेरे घर हो के रहा है। कमरा में जाते नू बोली, "तेरी औकात के है? मेरे धोरे बैठने की औकात सै के तेरी? खड़ा हो ले अड़े ते, लिकड़ जा।" पर भाई, तमने कोशिश ना करी के भाभी ते पूछण की, के बात है, कुछ गलती हो रही है के म्हारते? पूछा तो उसते जागा ना, जिसके बताने की मन में हो। अगली ने कोई मतलब है कोनी इस चीज ते कि मैं उसका आदमी हूँ, कित आया हूँ, घर ना आया हूँ, पानी की पूछ ले ना। आते ही अलग ही दिशा में चाल पड़ी। मेरे तो भाग फूट गए जो मन्ने तेरे ते ब्याह कर लिया। यो है, वो है, तेरा कौन के के है। धक्के मार के कमरा ते बाहर और काढ दिया। मन्ने तो शर्म आवे तेरे ते बताती हाण भी ये बात। भाई, मैं बताना ना चाहूँ थी, पर कुछ दिन तै मन्ने भी भाभी के व्यवहार में बहुत चेंज लागण लाग रहा। उल्टी सीधी बात करे, कदे मेरे तै नू कहवे, "ये रुपये ले अर तू काचे काट, अगर ये रुपये भी कम पड़ जा तो मन्ने बता दिए।" गेडी दे के हाथ पे, बोला, "तू उड़ा अपने गुलछर्रे रे।" तो भाई। निशा, कोई कुछ कहता हो चाहे, पर तू एक चीज ध्यान राखिए, अपने सिर के ऊपर माँ बाप का हाथ नहीं है। जो भी करना है, सोच समझ के करिए। मेरी तो जिंदगी खराब हो ही गई, पर मैं तेरी जिंदगी खराब कोनी होने दूं। बस तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। भाई, पढ़ाई पर तो ध्यान दे रख्या। अब मन्ने आज ती आपकी आंख्यां में कदे आंसू ना देखे थे, अर आज यो दिन आ रहा कि मन्ने अपना भाई रोता देखना पड़ रहा। के करूं तो बेबे मैं? जिंदगी में दूसरी बार आंसू आए हैं मेरे। के तो पहली बार जब आए थे, जब माँ और बाबू छोड़ के गए, के आज आए हैं। इतना गंदा महसूस हो रहा है यार, मैं के बताऊं बेबे, नू जी करे बस मर जाऊं जाके। भाई, जिस आदमी की लुगाई इज्जत नहीं करे, उस आदमी का के जीना है धरती पे। अच्छा, मरे तै किमे हल लिकड़ जाएगा? फिर मेरा के होगा? मैं किसके सहारे जीऊंगी? तू तो मर जाएगा, मर। यही तो बात है बेबे, कोई बात कोनी, तू बहुत ज्यादा रो ना। आज कह दी या बात, आगे ना कह दियो। कित सै वा छोरी? ले समझा ले, बात करया बिना के काम बणै है? भीतर थी तो। आरती! थोड़ा प्यार तै बात करियो। तो प्यार तै करूंगा, तू क्यों चिंता कर रही है? तन्नै बेरा कोन्या मेरे हिसाब का। आरती! हाँ बाबू। आजा बेटा, बैठ 2 मिनट। के बात बेटा, के चाल रह्या था दिमाग में? के हो गया? के हो गया? नू ना तू विक्की गेल्या लड़े जा है, नू ना छोरी गेल्या लड़े जा है। तेरे दिमाग में के चाल रह्या है? अपणा घर कोनी बसा लेंदी अच्छी दाऊं? घर बसाण की बात इसी है बाबू, मैं तो अपणा सुथरी तरियां बसा रही हूँ। और रही बात निशा की, ते किते ना किते गलती तो उसकी होगी जो मैं उसने कहण लाग रही हूँ। बिना काम नै तेरी छोरी कहवै कोना किसे ते कुछ भी। लाडो, तेरी ननद है, थोड़ा सा बात करण का लहजा अपणा सुधार उसके प्रति। बस माँ और बस बाबू, मन्ने मत समझाओ। जिसा थम दोनों ने मेरे गेल्या कर दिया ना, कोई अपणी सौतेली औलाद गेल्या भी ना करे। इसा हमने के कर दिया बेटा तेरे गैल? बाबू, जब तन्ने विक्की का सारी बातां का बेरा था कि उसकी औकात ना है मेरे साथ ब्याह करवाण की, तो तन्ने क्यों करवाया यो सब? तेरा कहण का मतलब यो है कि विक्की नौकर है इस घर का, है? हाँ। बेटा, वो नौकर कोनी, मन्ने बेटा करके मान राख्या है। और इस घर में का अगर कोई विश्वास पात्र है ना, तो विक्की है। जितना भरोसा मैं उस पर करूँ हूँ, इतना अपणा आप पे भी कोनी करता मैं। इतना भरोसा माँ, इतना भरोसा कि अपणी छोरी ते झूठ बोली। हमने तेरे ते झूठ कद बोली? तो माँ, बता भी तो उसको थे। तो तन्ने वो कदे तंग करे, तेरे ते किमे कहे है? सुथरी ढाल रहे सै ना। बाबू, धोरे रहवै है तो के, पर वो किसे कलंक ते कम कोन्या। बेटा, ये टोंट मारे है तू, ये तो अच्छे कोन्या, इतना अहंकार ठीक कोन्या हुंदा। अहंकार क्यों ना करूं? यो इतना धन दौलत किसकी खातर कमा राख्या है? मेरी खातर ही ना, इकलौती हूँ थारी। तो तेरे खातर कमा राख्या है, किस जगह बता? आदमी घर नै, उस घर नै रोळा माच्या करे जिस घर में पैसा का टोटा हो, तेरे तो वो भी कोनी। मन्ने तो लाग्या कि सहानुभूति देण खातर यो अपणे घर नै रहण लाग्या है, पर मन्ने तो बेरा ही नहीं था ना कि इसकी औकात ए कोनी खुद का घर लेण की। हाँ, ठीक है बेटा। बार बार औकात की बात करके अपणी औकात तै छोटा मत दिखावा आरती। माँ, मेरे बाबू का बिजनेस बहुत बड़ा है और उसने देख के तो यो मेरे आगे नौकर ए है। आरती, आदमी रुपये पीसां तै नहीं, अपणे संस्कारां तै बड्डा होया करे। संस्कार तो माँ मेरे पे पूरे हैं और थारे दिए होड़े हैं, और मन्ने खूब बेरा है कि किस आदमी गेल्या किस हिसाब की बात करनी चाहिए। चलो बेटा, ये पिछाण कोनी आदमियां की, अक कौन किस नजरिए का आदमी। या बात तो बाबू ठीक कही, मैं तो घर में रहण आला नै ना पिछाण पाई, तो वो तो बहुत दूर का है। हाँ, थारी या ही तो सोच खराब करे सै, और के? उसमें कोई ऐब सै छोरे में? बता के ऐब सै? दाऊं तेरा ख्याल राखण लाग रह्या, सारे काम करण लाग रह्या, और के चाहिए? बाबू, गरीबी सब तै बड़ा ऐब होया करे। तो वो गरीब बता किसने दिया? जो मेरा सै वो थारा है ना सै। तो बाबू, जो तेरा है वो मेरा है, उनका नहीं। तो बेटा मेरी सुन ले, जो तू ये टोंट मारे है ना, ये मेरे पसंद कोन्या। तन्ने नू बेरा सै ना, अक मेरी गाम में इज्जत सै, लोग जाणे हैं कि हाँ, नरसिंह जाण लाग रह्या है, और उसकी छोरी ये हरकत करे। देख लिया माँ, आज बाबू उसकी खातर, मतलब, मैं भूंडी लागण लाग गई। हाँ बेटा, अगर दीवा ले टोहवै ना, तो भी इसा छोरा ना पावे, जितना भरोसेमंद वो सै, और जितना वो तेरा ख्याल राख देगा ना, इतना दुनिया में कोई नहीं राख सकता, हम खुद भी नहीं राख सकते। बाबू, गृहस्थी मेरी है और मैं अपने हिसाब से इसने राखूंगी। तो ये हिसाब का चलता रहे ना, तो गृहस्थी थोड़े दिन चलेगी। और सुन ले सैनी, कह के जाऊं मैं, शाम ताईं उल्टा आऊं ना, इतने ही अच्छी दाऊं समझा दिए, अक उनके साथ कोई टिकली नहीं करा, आराम से रह ले, अपना घर बसा ले, समझ गई? देख लिया माँ, बाबू क्यूकर कहण लाग रहा, मन्ने दोषी करण लाग रहा है हर बात में। बेटी, जब तक तेरा ब्याह नहीं होया था ना, तू इस घर की बेटी थी। इब तेरा ब्याह हो लिया, इब तू अपनी जिम्मेदारियां ना समझ। बस माँ, तू भी बाबू की भाषा बोलण लागी। कदे तो मेरी सपोर्ट ले लिया कर, कदे तो मेरे गेल खड़ी पाया कर। आरती, अगर तू अपनी जगह सही रहो ना, तो तेरी माँ आधी रात तेरी गैल खड़ी पाओगी, लेकिन तू जो करण लाग रही ना मेरी बेटी, तेरी या बात किसे भी लिहाज से ठीक कोनी। या तेरे पापा तन्नै समझाण लाग रहा है, लेकिन तेरे समझ में। आरती, आरती, क्या हो गया बेटा? एकदम जी घबरा गया माँ। इब ठीक है ना बेटा? हाँ माँ, इब तो आराम है, नींबू का पाणी पिया पाछे। इब तो नहीं जी घबराता? ना, इब ठीक है। तू आराम कर, अर इब पाछे तन्नै पैड़ियां पे नहीं चढ़ना, कोई भारी सामान नहीं ठाणा, ठीक है? क्यों? मेरी बावली बेटी, तेरे दिन चढ़ रहे हैं, तू माँ बनने वाली है। इस घर में ना नया मेहमान आओगा, मैं नानी बनूंगी। तू किसी बात करण लाग रही है माँ? मैं उस भिखारी की औलाद जामूंगी? आरती, तेरा दिमाग तो खराब नहीं हो रहा है? इसे टाइम में भी तू या बात कहण लाग रही है। मैं ठीक कहण लाग रही हूँ माँ। काल नै जब बच्चा पैदा हो जाएगा और वो नू पूछेगा कि माँ, मेरे बाप का के बिजनेस है, तो उससे के कहूंगी मैं? कि ले बेटा कटोरा हाथ में, तू भी वोए काम कर जो तेरा बाप ने करया। तन्नै होश भी है, तू के कहण लाग रही है, किसके बारे में कहण लाग रही है? बस माँ, जो तमने करया ना वो ठीक ना करया मेरे साथ। और जो तू इब करण की सोचण लाग रही है वो? भाभी। के हो रहा माँ? बेरा ना भाई, ऊंची ऊंची बोलण लाग रही, के बात हो रही है, कोई बताओगा? तेरे भाई का गंदा बीज है मेरे पेट में। आरती! माँ, माँ, चाहे मन्नै जी तै मार दे, पर इस बालक नै ना जामूं मैं। आरती! बहुत दिन हो गए मन्नै सुनते सुनते तेरी बात, पर इब पाणी सिर के ऊपर तै जाण लाग रहा है। मैं सारी चीज सहन कर सकूं हूं, पर इस बालक की के गलती है? के गलती है इसकी जो ये दुआर तै पहले मारण लाग रही? गलती तो मेरी भी ना थी जो मन्नै इतनी बड़ी सजा मिली। के सजा मिल गई तन्नै? या एक सजा है जो तेरे बरगे आदमी का मुंह देख रही हूँ मैं। भाभी, किसी बात करण लाग रही है? तेरा कोई मैटर है नहीं, तू बीच में बोले मत। मेरी बात सुन कान खोल के। ये आंगली करके मत बोले मेरे से। आवाज नहीं आनी चाहिए। हजार बार कह ली चुप हो जा, सुणै ए कोनी। मैं सहमत हूँ, इसका मतलब यो थोड़ी कि मैं बोले जागी। देख लिया बाबू। मेरी बात सुणे। या आदमी की असलियत है। मेरी बात सुणे। तन्नै तलाक लेणा है ना, 70 बार ले। तन्नै मेरे तै दूर रहणा है ना, 100 बार रह। लेकिन इस बालक नै जन्म देके मेरा बालक नै मेरा हाथ मत रचिए। बात खत्म, समझ गई है ना? नहीं तो एक बात नोट कर लिए, आज तक तेरै आंगली तक नहीं भिड़ाई है। मेरे तै बुरा आदमी तन्नै दुनिया में नहीं देखा होगा, इसतै बुरा हाल कर दूंगा तेरा। आज तन्नै मेरी माँ और मेरे बाबू दोनों मेरे खिलाफ करवा दिए। और सारा, सारा इस बालक पर रोना है ना, मैं इस बालक की कहाणी खत्म कर दूं हूँ। आरती! यो बीच में आ गया ना बापू, यो! के बोलण लाग रही है तू? मैं के बोलण लाग रही है? बस बापू, आज मन्नै रोक लोगे, आज मन्नै रोक लोगे तड़के, परसों, माँ बस। तो इस बालक का कसूर के है, मन्नै नू तो बता दे के कसूर है? बाबू, इसका यो ही कसूर है कि यो एक नौकर की औलाद है। आरती, के कहण लग रही तू बार बार में नौकर की औलाद? अगर यो बालक एक नौकर की औलाद है ना, तो तू भी एक नौकर की औलाद है। के बोलण लाग रही है माँ, तू पागल तो नहीं होगी? हाँ, या पागल होगी, तू पागल होगी। 70 बार समझा ली, तेरे समझ में नहीं आती। अर के बार बार लगा रही है नौकर, नौकर। अगर सच्चाई जानेगी ना, तेरी रूह कांप जाएगी। अक ये के करण लाग रही है? सुणना चाहे है? ले रही है इतना कर्जा, अब जो सुन सके तो, और सुन तेरी माँ पे, तेरी के सच्चाई है? सच्चाई या है मेरी लाडली बेटी कि तू म्हारी बेटी है ही कोनी। के कहण लग रही है माँ? हाँ, शादी के बाद जब पहली बार मैं गर्भवती हुई थी तो एक हादसे के चलते मेरा गर्भपात हो गया था। तेरे बाबूजी ने नाटी थी मैं कि तू घर नै मत जा, लेकिन मैं जिद में अड़ी और चली गई। नतीजा यो होया कि गोद में आण तै पहले मेरी कोख सूनी होगी और उस टाइम पे भट्ठे पे काम करने वाले दो मजदूर, उनकी डिलीवरी भी उसे अस्पताल में होती और वे तन्नै कूड़ेदान में गेर के चले गए थे। फिर तेरे बाबूजी ने कूड़ेदान में ठा के तू मेरी झोली में गेरी थी और मन्नै अपनी बेटी मान के पाली थी। और जिस रुपये के ऊपर तू इतना घमंड कर रही है ना, माणस नै माणस नहीं समझ रही, उस रुपये की एक फूटी कौड़ी पे तेरा हक नहीं है। इब बता, कौन है नौकर की औलाद? तू है, अक यो है? या वा शख्सियत है जिस पर मैं अपने आप तै भी ज्यादा विश्वास करूँ। अरे बावली, तन्नै तो शुक्रगुजार होणा चाहिए, अक तन्नै इसा जीवन साथी मिल्या है जो एक परिवार खातर। अरे नू सोच तू, अर यो दूसरे खातर इतना कर रहा है, तो खुद का परिवार खातर कितना करेगा? सोच के देख। छिड़का था तेरे भाइयों। सोच के देख, तेरे बाबूजी के एक हुक्म पे तेरे जिसी नकचढ़ी नखरे आली छोरी गेले इसने ब्याह कर लिया बिना सोचे समझे। माता जी, बाबू जी, कोई बात कोनी, ठीक है, इसने जो करया बढ़िया है। बस मैं हाथ जोड़कर रिक्वेस्ट करूं, मन्ने मेरा बालक दुआ दियो। मैं मेरी भाण ने लेकर बहुत दूर चल जाऊंगा। इन्हें तलाक लेना है, मैं तलाक दे दूंगा, पर मन्ने इस लुगाई की जरूरत कोनी। ना विक्की, मेरी गलती थी, मन्ने माफ कर दे। आज के बाद ये दोबारा गलती नहीं दोहराऊंगी। माफ कर दे विक्की मन्ने। तू जिस ढाल रखेगा, जिस दुनिया में रखेगा, मैं उसे तरीके से रह लूंगी विक्की, मन्ने माफ कर। एक गलती तो भगवान भी माफ कर दिया करे ना। दोनों भाभी ने। विक्की, इस बालक खातर ही सही। आगे तो कोई गलती ना करेगी। आरती। देख्या बावली, ये हो संस्कार। अरे हमने तेरे लाड प्यार में किते कमी छोड़ी थी के? तन्ने जो चीज कही, तेरे मुंह में तै लिकड़न तै पहले वा चीज मन्ने हाजिर करी। अक मेरी बेटी ने कोई दुख नहीं हो जाए, कोई तकलीफ नहीं हो जाए। अर तू इस आदमी खातर इतनी नफरत पाल ली अपने दिमाग में। बेटा, ठीक कहवै बड़े बूढ़े, वो कहा करे ना, एक बेल के दो फल लागे, कोई मीठा अर कोई खारा। अरे इस तै भी संस्कार मन्ने दे राखे, अर तेरे तै भी संस्कार मन्ने दिए। अर फर्क देख संस्कार में, खाली किस चीज का, एक कागज के टुकड़े का घमंड, वो घमंड कर लिया तन्ने। बाबू, मेरे पे गलती होगी। और जो जीवन की आज सच्चाई आपने बताई है ना, या सुन के मैं हमेशा याद रखूंगी कि अमीरी और गरीबी कुछ ना होती। अगर कुछ काम आवे है ना, तो मेरे संस्कार ही काम आवे हैं बाबू। मन्ने माफ कर दे माँ। सही कहा बाबू जी। किसे बुजुर्ग आदमी ने सही कही थी आरती, जिंदगी में जब रिश्ता बना है ना पति पत्नी का, तो किस्मत तै बना है वो। और लुगाई चाहवे ना, तो उस रिश्ता ने बहुत अच्छा निभा सके है, और लुगाई चाहवे ना, तो उस रिश्ता ने तोड़ के भी गेर सके है। बस विक्की, मन्ने और शर्मिंदा मत करे। बाबूजी, मैं पेट में मुक्के मारे थे, डॉक्टर के ले चलो। हाँ, ले चल। ले बाबूजी, लाख रुपए दिए थे उनने। हाँ, ठीक। ये इसमें मन्ने चढ़ा दिए टोटल। और जो खेत के है ना, हाँ। उनने चेक दिया था बाणिया ने, हाँ। वो चेक भीतर धरवा दिया था हमारी माँ जी पे। और ये रह गया उसका जो हिसाब तुमने लिखा था ना दूध वाला, हाँ, हाँ। इस ते मैंने दिए कोनी ना, मैं कहा, मैं ये लाख रुपये पूरे हैं, बाबूजी ने दे दूंगा, मैं तम कर दे इसका हिसाब, ठीक है? ठीक है, मैं हाँ, और किमे करना हो तो मन्ने बता दियो, और मैं जाऊंगा गुठलियारी पे। हाँ, ठीक, चले जा। ठीक। किमे पैसा की जरूरत हो तो ले जा। ना, ना। ठीक। के बात, जो मैं सोचू हूँ, तू भी वही सोचे है के? सोचू तो हूँ, फिर आपने किस तरह बेरा पाटा के मैं के सोचू हूँ? अच्छा, कै साल हो गए साथ रहंदे, तेरी मुस्कुराहट ते बेरा पाट जाए, तू के सोचण लाग रही? तो फिर के सलाह आपकी? मेरी सलाह ठीक सै, तू बता, कर दूं रिश्ता फिर? देख लो, अपनी आरती ने विक्की ते बढ़िया छोरा दीवा लेके टोह भी ने, जब भी नहीं पाओगा। ठीक है, या चीज कर दे, यो मौका उकण का ना है। बिल्कुल, इससे पहले के किते और इसका देखा भाली हो रिश्ते की, आपां ही कर दें तो बढ़िया। इतना खुददार छोरा, इतना लगनी, इतना मेहनती। और ईमानदार कितना है, देख लो। एक एक रुपये का हिसाब दे है, द्यूं 19 ते, उनने भी ना बाबूजी मन्ने जरूरत कोनी, ना बाबूजी जरूरत कोनी। अपनी आरती बहुत खुश रहोगी इसकी गैल। दोनों की जोड़ी भी सही रहोगी। ठीक हो जाएगा। चल ले, ये पैसे धर दे। और तुम बना ले चाय पानी। करूँ हूँ मैं बात फिर आज। आरती। हाँ माँ। सारी उम्र पढ़े जाओगी, इन किताबां माथा मारे जाओगी, अक किमे आगे की भी सोची है? सोचना के था माँ, देखिए, ये समाचार लाइन में जाऊं हूँ ना, तो अखबार की बात पढ़नी पड़े है। देख लाडो, इब तू स्याणी हो ली, बस पढ़ ली भतेरी जितना पढ़ना था। तेरे बाबू भी तेरे रिश्ता देखै है, तेरा किमे जी में हो ना, तो इबे बता दे। किसी बात करण लाग रही है माँ? ब्याह शादी करो और फिर अगला के घर आ जाओ, उसकी नौकर बनकर रहो। मैं ना जाऊं तुमने छोड़ के कित्ते भी। अच्छा, तू इस मारे ब्याह कराना नाटै है कि, हाँ, तन्ने हम एकले छोड़ के कोनी जाणा? नहीं जाना। तो अगर इसा हो कि तेरा ब्याह इसे छोरे गेल कर द्यां जो तन्ने म्हारे तै दूर नहीं लेके जावे, खुद आके म्हारे धोरै रह ले, फिर? किसी बात करण लाग रही है माँ? आज के जमाने में ऐसा कौन है जो अपने माँ बाबू ने छोड़ के मेरे माँ बाबू धोरै रहवे? है, इसे छोरे भी हैं जो अपने माँ बाप ने छोड़ के अपनी बहू के माँ बाप धोरै रहण ने तैयार है। तू बता, तेरी के सलाह? ठीक सै माँ, इसा कोई मिलेगा जब बात करांगे, इब मन्ने पढ़ लेण दे। न्यू सोच, इसा छोरा मिल गया, इब अगली बात कर। कौन है वो? नाम बता दिया ने तो उछलती हांडेगी। कित का राजकुमार देख दिया मेरी खातर। राजकुमार तो नहीं है, लेकिन राजकुमार तै घाट भी नहीं। अच्छा माँ, इब नाम और बता दे तो। उसका नाम है विक्की। मतलब तेरी तरफ तै हाँ है। ठीक है माँ, जो आप सही समझो। ठीक है, मैं तेरे बाबूजी तै इब्बे जाके बात करूँ। ठीक है, पढ़ ले। विक्की। हाँ, तो अरे, चिंता वाली बात नहीं है, कदे फिर कल मन्ने फेर न्यू कहो भाई, मेरी फीस, बाबूजी तै बात हो गई थी मेरी, उनने रुपये गिरवा दिए थे और फीस भर गई तेरी ठीक सै। हाँ, तो सही है ना, पिछली बार तो मन्ने कह कह के ने, कह कह के ने, मैं कहा, "भाई, आज फीस भरनी है, आज फीस भरनी है।" शुक्र है। आराम तै चाल ले, सांस सांस ना हो, न्यू हो रही है पागल सी। तो फिर टेंशन थी, वा होगी खत्म। टेंशन तो भाई मेरी या ए है बस, तू पढ़ के नौकरी लाग जा, फिर फ्री होगी टेंशन तो। हाँ, या तो ठीक है, मन्ने सोची मैं इसी ढाला मुंह बना लूंगा, बस टेंशन तो मेरी भी या ए है, तेरा ब्याह कर दूं। वो तो करना ही है। भाई, मैं ना जाऊं तन्ने छोड़ के कित्ते भी। हाँ, मैं ना जाऊं छोड़ के, उल्टी बात नहीं करा करते, पर ये दिमाग में ऐसा विचार ना लेगा किमे भी, ठीक है, ना मेरे लिया, क्योंकि जब तक तेरी पढ़ाई पूरी नहीं होगी ना, जब तक मैं कुछ नहीं सोचूंगा। अच्छा, थमने मेरे ते ना कही, मैं थारे ते कह दी, भाभी ले आओ। चल घर में। एक और है रास्ता घर का। हाँ, तो देखा है ना मैं घर का रास्ता। के पा रहा है अपने फोन में? सारा दिन इस फोन में बड़े रहो। नू भी ना देखते कि नया नया ब्याह होया है। क्या हो गया फिर? काम ना करूं के? तो के काम की चीज करण लाग रहे हो आप फोन में? यो काम थोड़ी ना हो यार, इसने टाइम पास बोल्या करे। अरे चेक करूँ था यार, पोस्ट ऑफिस की साइट खोल रखी थी, किमे चीज आनी थी, आई अक नहीं, नू देखूं था। मेरा घर में बिल्कुल जी ना लाग रहा। और इब अपनी नई नई शादी हुई है, दुनिया के लोग बेरा ना अपनी बहुआं ने कित कित घुमा के ल्यावे हैं। चलो आपां मार्केट में चलांगे। मार्केट में के करांगे यार, मन्ने काम है, यो जरूरी सै। मार्केट तो उरे रहेगी, कित्ते कोन जा। अर मन्ने बेरा है, तेरा मार्केट तै कोन सरै। मार्केट में जाए बाद 10 जोड़ी कपड़े दुआने पड़ेंगे, अर फेर नू कह देगी चाल शिमला। मन्ने सारी चीज सोचनी पड़े है। भाण भी बैठी है, उसका भी कॉलेज का देखना पड़े है। अर फेर एक चीज बता मन्ने, यो काम धंधा है, सारा कौन संभालेगा? बाबूजी दुखी होए रहेंगे। सोच लिया कर थोड़ी बहुत। तेरी खातर तेरा काम जरूरी है, तेरी भाण जरूरी है, पर मैं जरूरी कोन्या? अरे तू भी जरूरी सै, टाइम टाइम पर सारी चीज जरूरी सै, पर यो काम धंधा भी संभालना जरूरी है। इब मेरे गेल्या बहस करण लाग रहा है तू। यार बहस तो तैं करण लाग रही है, तेरे समझ में कोनी आती एक बार कह दी जब। ले यार, दिमाग खराब करे जागी पागल सी। जो काम जरूरी है ना वो होगा पहले। पागल हूँ मैं जो मन्ने ब्याह खातर हाँ कर दी। ओहो, ओहो, नखरे, रिफड़गी। शर्म कोनी आवे, ठा के चुन्नी मार कर चाल पड़ी। पढ़ाई चल रही है? हाँ, पढ़न लाग रही हूँ। कोई काम है? काम तो था। मैं चाहूँ हूँ कि तू ये रुपये पकड़ और किते बाहर घूम आ। भाभी, बहुत बढ़िया मजाक करया तन्ने। ये रुपये देके अर मैं बाहर चली जाऊंगी? मैं मेरे भाई ने छोड़ के आज तै कॉलेज तै ही ना गई हूँ, तू बाहर जाने की बात कर रही है। कम है तो और दूं। किसी बात करण लाग रही है भाभी? इन रुपया की मन्ने जरूरत ना है, इन्ने धर ल्यो। मान्या के अपने धोरे रुपया है, पर न्यू फालतू खर्चे करण खातर कोनी। आगे मेरे ब्याह में काम आ जांगे, जब देख लूंगी आप कितने के रुपये लगाओगे। बात इसी है निशा कि तेरा भाई है ना, घर ने रहते हुए भी इतनी तेरी टेंशन राखै है बहुत ज्यादा। और भाई मन्ने ना मिल रही 1% भी प्राइवेसी तेरे नाम पे, क्योंकि मेरे ते ज्यादा उसने तेरी फिक्र है और मैं उसके साथ टाइम स्पेंड करना चाहूँ हूँ। देख लाडो, तू भी घूम आ और हम भी किते चले जावां हां। तने बेरा है ना, इब नई नई शादी हुई है म्हारी। भाभी, मने बेरा है, नया नया ब्याह होया है, पर मैं मेरे भाई ने छोड़ के किते ना जाऊं। और रही बात घूमण की, तो वो तो मैं कदे सोच भी ना सकती। हाँ, भाई ना जाता तमने लेके ना बाहर, तो मैं बात कर लूंगी, चले जाइयो। और मैं दिमाग ते निकाल दियो कि मैं इस घर ते बाहर भी जाऊंगी, और वो भी अकेली, अपने भाई के बिना। बस बहुत हो ली है तेरी, ये रपिये पकड़ और अपना किते जा, काचे काट। मन्ने नहीं लागता कि ये रपिये तने कम पड़ेंगे, जे कम भी पड़ जा तो मन्ने बता दिए, और दे दूंगी। भाभी, मेरे तो न्यू समझ में ना आण लाग रही कि तम ये रपिये देकर ने मेरे ते के कहना चाहो हो? जो भी मैं कुछ कहना चाहूँ थी, तेरे ते हिंदी में समझा दी है। इब वा तेरी मर्जी, तू समझ के भी नासमझ बने, तो इसमें मैं कुछ नहीं कर सकती। भाभी, भाई अगर आपने बाहर ना लेके जाता ना, तो उसमें मेरी गलती कोनी। अर मेरे तो न्यू समझ में ना आती कि तम इसा व्यवहार मेरी गेला क्यों करण लाग रहे हो। मैं भाई ते बात कर लूंगी, मन्ने तो इसी कोई बात भी ना कही भाई ते। अक भाई बाहर ना जावे, तमने घुमा के ना ल्यावे। मानू हूँ, तमने स्पेस ना मिलता होगा। अब क्यों, भाई ने 24 घंटे मेरा ध्यान रवे है, लेकिन आपका यो बर्ताव मेरे खातर ठीक तो कोनी ना। मन्ने जो समझाना था, मन्ने समझा दिया। इब तेरी मर्जी है, तू समझ कर नासमझ बनेगी या फिर के फैसला लेगी, वो तेरे ऊपर है। इनकी मन्ने जरूरत ना है, आप रखो। मन्ने लागे है घी सीधी आंगली ते ना निकले। इसते सबक सिखाण खातर तो आंगली टेढ़ी करनी पड़ेगी। गाड़ी ने भी जमा आड़े खड़ी कर देंगे, परे ने नहीं फूक सकती। सुमन, राम राम जीजी। राम राम। और ठीक ठाक? ए, मैं तो ठीक हूँ। एक बात बता, हमने भी बेरा है थारा गाड़ी है, इस गाड़ी ने आड़े खड़ी करवाने के बजाय जन उन्ने लगवा दी तो किम दिक्कत से? इस गैलरी में कई बार गां टप्या करें, फिर वे दुखी हो जाएं, फिर जब हटानी पड़े। इस मारे पहले उरली बड़ा ला रखी है। तू बढ़िया बेबे, तन्ने उन गायां की तो चिंता होगी, अर उरे लिकड़दे बड़दे आनी म्हारा बरग्यां ने दुखी होना पड़े है। ये तो तू बगीची में क्यों आई? तू परली कानी आला गेट खुड़कावे। खुड़काया था, बंद पड़या है वो। फिर इब के बात है, सारी बात आड़े करेगी, बैठन की जगह भी देगी? अक जाऊं उल्टी बेबे? ना, ना, फिर चल, चल बैठांगे। चाल के, मैं तो न्यू आई थी, मान ले सात घड़ी सुमन धोरे बैठ्या हूँ, बतला आवां। अरे, मन्ने के बेरा। हे बेबे, पूछे ना, गर्मी ने तो बुरा हाल कर रख्या है। और सुना, कित गायब रहे आजकल, तू दिखती ए ना गली में। ए किते ना, गर्मी घणी हो रही है, चले गए थे घूमण खातर, ओ तेरा देवर ले गया, न्यू बोला चाल थोड़ा हांड के आवांगे, 4-5 दिन में आए सां। ओ नूना शिमला शिमला कानी नून घूम के आए हम तो। मजे लिए जो तो बर्फ के। बेबे, ये मजे तो तू ले ले, तन्ने कोई रोके है? बस हरी हरी कानी आले नोट चाहिए हैं, वो लागने सही। एकले नोटां तै कड़े घूमा जा? फुर्सत होनी चाहिए माणस ने, टाइम होना चाहिए घूमण कहीं। उरे मरण की आसंग कोन्या। आए, मरदी आनी कौन सी आसंग होया करे है बैरण? आसंग जब खराब होवे है, उस टाइम पे तो मरया ही जाया करे आदमी। किसी बात करी जाए तू भी। Our new बता, इब यूं तो सै कोनी, अक भाई तेरे छोरी इब कुआरी कोल लागी बैठी सै, वा ब्याहनी सै, इब तो वा भी ब्याह दी। ब्याह पाछे तो घणी दुखी रहण लगी। की बात है, सब ठीक ठाक है? नादानी में ब्याह दी छोरी, अर इब उसका अर विक्की की बेबे का रोज खूंड बाजा रहे। ये मेरे तो न्यू समझ में ना आती कि उन्हें के कह के समझाऊं। तू बढ़िया बेबे, न्यू कह नादानी में ब्याह दी। ए, इतनी बड़ी बड़ी छोरियां के तो दो दो बालक हो रहे हैं, तन तो बहुत लेट ब्याही सै। अर रही दूसरी बात, जब तो कदे बालकां के ऊपर ध्यान देवे कोनी। बेबे, छोरी तै सारी चीज सिखाणी पड़े है, घटी बधी, लिया दी। भाई कोई आ जा घर में, क्यूकर आणा हो है, क्यूकर जाणा हो है, क्यूकर इज्जत करणी हो है। जब तो सिर्फ पढ़ाई पढ़ाई के ऊपर ध्यान राखी गई। मैं तन्ने या बात तो समझाया करती, थोड़ा बहुत घर का ज्ञान देणा भी बहुत जरूरी हो है। आणिया जाणिया की इज्जत नहीं करेगी तो नू बता, वो के इसने धोखेगा? ए, उसकी अर इसकी कोई दिक्कत कोनी, विक्की तो बहुत बढ़िया तरह राखे है, लेकिन बेरा नहीं, उकी बेबे निशा गेल सी क्यों ना बनती? हाँ, तो तू बूझ ने, क्यां तै कोनी बनती? Our new कह्या करे हैं, सासू नणदां का के कोई दुख होवे है? ये भी छोरी के बेरा कै दिन की है, ब्याह के नै ले चली जाओगी, देखण तै भी तरसेंगे ये तो। कौन घाले है आजकल? या बात तो उसके समझ में ना आ रही। समझ जाएगी, तो हाँ, मैं समझा के देखूंगी, मान जाओगी तो अच्छी बात सै। तू बात करके देख, तेरे गेल तो फिर भी वा हंसती बोलती रहे, मैं कहूंगी तो उसने उपदेश लागेगी मेरी बात, तू भळो भळो के समझा देगी। ए तू चिंता ना करे, वा तो मन्ने काकी तो कम अर सहेली घणी माने है, मैं बात कर लूंगी। तू कर ले उससे बात। ठीक सै, सै कित वा? वो अपने कमरे में होगी। करूँ सूं बात, बतला आऊँ। अर वो भी कॉफी घणी बढ़िया बनावे सै, उसके हाथ की कॉफी भी पी लूंगी इस बार तो प्याए देगी। ना, ठीक सै। आरती, ले, बता, रात नै कड़े पाणी पै जा रही थी? ए छोरी, क्यूकर कूदगी पड़ी, एकदम बैठी है, भूतणी थोड़ी ना आई है। चाची, नींद आ रही थी। आए, तेरी नींद तो ठीक सै, तू नू बता, उ निशा के गेल क्यां तै लड़या करे है? किसने के कह दी चाची? निशा ने कुछ कही है के? ए, वा तो बिचारी कदे घर तै बाहर तो लिकड़े दी कोनी, किसने के कहवेगी? तेरी माँ ही बतावे थी अक निशा की तेरी जमा ए ना बनती। चाची, यो ही तो रोणा है कि घर तै बाहर निकलती है कोनी। देख, तने एक राह की बात बताऊं, ध्यान तै सुण, गरीब आदमी नै कदे सेध्या नी करते। अर यो विक्की, इन्नै बिचारा नै बहुत दुख ठाए हैं, आपकी बाहण नै पढ़ावे लिखावे, अर फिर तेरे के दिक्कत सै? अच्छी ये बात सै कि तेरी नणद घर तै बाहर कोनी लिकड़ती, ना लोगां की छोरी देख ले, घरां में रुकदी भी कोनी। विक्की का तो बिजनेस है ना बहुत बड़ा। लागे है तन्ने सारी बातां का बेरा ही कोनी। सारी बात? मैं बताऊं हूँ, शांति तै सुण। यो पैदा होया था जब इसके माँ बाप मर गए थे, और इसके माँ बाप तेरे बाबू धोरे काम करया करते खेतां में, तो फिर यो तेरे बाबू नै पाल्या पलोस्या। और जितना भी यो कारोबार संभाल रहा है थारा भाई, खेती बाड़ी का लगा ले और चाहे फैक्ट्री है वो लगा ले, तो ये सारा है ना तेरा बाप का है, यो तो बेचारा संभाल रहा है। चाची, बाबू ने मेरे ने संभाला, मन्ने बेरा है इस बात का, पर यो कदी भी म्हारे घर ना आया है तो गाड़ी घोड़ा ते नीचे तो इसने बात ही ना करी। हाँ, तो गाड़ी घोड़ा तेरे बाप का ही तो दिया उड़ा है, इसने बेचारा ने इतना साथ दिया तेरा बाप ने, और तू नू करण लागी, नौकर आदमी है यो। और मैं तो या कहूंगी, तू तो बहुत महान छोरी लिकड़ी, इतनी पढ़ी लिखी होया पाछे, इतनी सुथरी होया पाछे, और आजकल कौन नौकरां तै ब्याह करे है बता, हैं? और फिर भी देख, इब ती तो तन्ने बेरा कोनी होगा, इब तन्ने सच्चाई का बेरा पाट गया, तो इब मन्ने नू बेरा है, तू छोरी ने किम्मे नहीं कहवेगी, ठीक है? के बात होगी, तेरी नाक क्यों फूल गई? इब तो चाची टाइम बताओगा कि मैं उसने कुछ कहूंगी या उसके साथ और भी कुछ करूंगी। के बात है? देख आरती, कोई भी फैसला ले अपना सोच समझ के लिए, क्योंकि मैं तो या कहूँ, गृहस्थी जीवन आसान कोनी होता। लोह के चने चबाने पड़े हैं, धणी बीरां ने दोनों ने मिलके चालना चाहिए। और वो भी न्यू कहा करे, भाई, धणी गरीब हो ज्या तो पत्नी भागवान हो, तो वो सबसे ज्यादा अपना आप ने अमीर मान्या करे। और कोई अमीर हो अर लुगाई इसी निरभाग आ ज्या, तो यूं सोच ले, उसका तो जीते जी नरक है, तो वो सबसे ज्यादा गरीब होया। ठीक कही है चाची तने कि किसे अमीर आदमी के गरीब लुगाई आ जा तो वो गरीब कहवाया करे। सही बात। पर किसे अमीर लुगाई के कोई गरीब आ जा तो वा भी रोड पे आ जाया करे, वा भी भिखारी कहवाया करे। ये किसी बात करे है बावली, इसा कुछ ना होता। आदमी का गैल सुख दुख होया करे, और आदमी बढ़िया मिल ज्या तो के अमीर और के गरीब है। बावली, अमेरिका जाया पाछे वो छोटी छोटी खुशियां का ख्याल रखे ना रखे, मन माने है ना 15-15 दिन मां की बड़े, बता के रुपया न चाटे। अर गरीब आदमी जो हमेशा नू सोच्या करे है अक इसने या खुशी भी दूं, या खुशी भी दूं, वो बहुत उन चीजां ने हैंडल करके चाल्या करे। बस चाची, मन्ने ना समझावे, मैं तेरी थोड़ी सी बातां में बहुत कुछ समझ गई। और रही बात धोखे की, तो मेरा माँ बाबू ने सबसे बड़ा धोखा करया है मेरे साथ। ए बावली, माँ बाप किसके बुरा करया करे है? तेरा तो अच्छा ही करया है। अर विक्की, विक्की बरगा छोरा पूरा गाम में कोनी। यो के अच्छा होया चाची, तन्ने भी घणी सपोर्ट लेण की जरूरत ना है। हाँ, हाँ, तेरी तो जिठाणी होगी, तू तो इनकी मेरे में बोल लेगी, और मैं, तन्ने मेरा दुख नहीं दिखता? एक तो वा ननद छाती पे बैठी रहे 24 घंटे, ऊपर ते यो निर्भाग भिखारी मिल गया। देख, खुद के धणी ना भिखारी बोलेगी, तो तेरे बरगी निर्भाग धरती पे सै ही कोनी। अर मैं तो तने यही कहूंगी, सुख दुख ढलती फिरती छाया होवे सै ये तो। बस चाची, ते जो तन्ने मेरे ते बताणा था, मन्ने सुण लिया। इब तू जा सके है। ये तो तने कमी है के क्याहें की? ठीक है, लेकिन जो भी फैसला करे, सोच समझ के करिए, बाद में सारी उम्र पछताणा पड़ जाया करे है। पछताणा तो पड़ेगा ही। दोनों भाण भाइयां ते खून के आंसू नहीं रुआ दिए ना, तो मेरा नाम भी आरती नहीं। औकात इसके चार आने की नहीं, और नखरे, नखरे नवाब के नावड़ते ही कोनी। क्या हो गया? क्यों अपना आप बोलने लगा? खड़ा हो अड़े ते, खड़ा हो, खड़ा हो। क्या हो रहा है? सुणती कोनी तने, खड़ा हो अड़े ते। औकात है तेरी बेड पे बैठण की? औकात है? दो टके का आदमी, तू सर पे बैठा लिया मन्ने, और तेरी औकात, तेरी औकात धरती में बैठण की भी कोन्या। दो टके का आदमी, के बोलण लाग रही आरती? सोच समझ के तो बोल ले। तू के सोचा है, तेरी लुगाई पण करूंगी मैं? मेरे कमरे ते बाहर हो ले, सुणदी कोनी तने? कमरे ते बाहर है, और शिकल ना दिखा दिए। दीदे मन्ना काढ मेरे कानी, खा जांगी। भाई। के हो गया? किम्मे कोनी होया यार। फिर रोवे क्यों है? के करूं बेबे, कुछ समझ में कोनी आ रहा कि मेरे घर हो के रहा है। कमरा में जाते नू बोली, "तेरी औकात के है? मेरे धोरे बैठने की औकात सै के तेरी? खड़ा हो ले अड़े ते, लिकड़ जा।" पर भाई, तमने कोशिश ना करी के भाभी ते पूछण की, के बात है, कुछ गलती हो रही है के म्हारे ते? पूछा तो उसते जागा ना, जिसके बताने की मन में हो। अगली ने कोई मतलब है कोनी इस चीज ते कि मैं उसका आदमी हूँ, कित आया हूँ, घर ना आया हूँ, पानी की पूछ ले ना। आते ही अलग ही दिशा में चाल पड़ी। मेरे तो भाग फूट गए जो मन्ने तेरे ते ब्याह कर लिया। यो है, वो है, बेरा कोनी के के है। धक्के मार के कमरा ते बाहर और काढ दिया। मन्ने तो शर्म आवे तेरे ते बताती हाण भी ये बात। भाई, मैं बताना ना चाहूँ थी, पर कुछ दिन तै मन्ने भी भाभी के व्यवहार में बहुत चेंज लागण लाग रहा। उल्टी सीधी बात करे, कदे मेरे तै नू कहवे, "ये रुपये ले अर तू काचे काट, अगर ये रुपये भी कम पड़ जा तो मन्ने बता दिए।" गेडी दे के हाथ पे, बोला, "तू उड़ै अपने गुलछर्रे।" तो भाई। निशा, कोई कुछ कहता हो चाहे, पर तू एक चीज ध्यान राखिए, अपने सिर के ऊपर माँ बाप का हाथ नहीं है। जो भी करना है, सोच समझ के करिए। मेरी तो जिंदगी खराब हो ही गई, पर मैं तेरी जिंदगी खराब कोनी होने दूं। बस तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। भाई, पढ़ाई पर तो ध्यान दे राख्या। अब मन्ने आज ताईं आपकी आंख्यां में कदे आंसू ना देखे थे, अर आज यो दिन आ रहा कि मन्ने अपना भाई रोता देखना पड़ रहा। के करूं तो बेबे मैं? जिंदगी में दूसरी बार आंसू आए हैं मेरे। के तो पहली बार जब आए थे, जब माँ और बाबू छोड़ के गए, के आज आए हैं। इतना गंदा महसूस हो रहा है यार, मैं के बताऊं बेबे, नू जी करे बस मर जाऊं जाके। भाई। जिस आदमी की लुगाई इज्जत नहीं करे, उस आदमी का के जीना है धरती पे? अच्छा, मरे ते किमे हल लिकड़ जाएगा, फिर मेरा क्या होगा? मैं किसके सहारे जीऊंगी? तू तो मर जाएगा, मैं यही तो बात है बेबे, कोई बात कोनी, तू बहुत ज्यादा रो ना। आज कह दी या बात, आगे ना कह दियो। कित सै वा छोरी? ले समझा ले, बात करे बिना के काम बणै है? भीतर थी तो। आरती! थोड़ा प्यार तै बात करियो। तो प्यार तै करूंगा, तू क्यों चिंता कर रही? तन्नै बेरा कोन्या मेरे हिसाब का। आरती! हाँ बाबू। आजा बेटा, बैठ 2 मिनट। के बात बेटा, के चाल रह्या था दिमाग में? के हो गया? के हो गया? नू ना तू विक्की गेल्या लड़े जा है, नू ना छोरी गेल्या लड़े जा है। तेरे दिमाग में के चाल रह्या है? अपणा घर कोनी बसा लेंदी अच्छी दाऊं? घर बसाण की बात इसी है बाबू, मैं तो अपणा सुथरी तरियां बसा रही हूँ। और रही बात निशा की, ते किते ना किते गलती तो उसकी होगी जो मैं उसने कहण लाग रही हूँ। बिना काम नै तेरी छोरी कहवै कोना किसे ते कुछ भी। लाडो, तेरी ननद है, थोड़ा सा बात करण का लहजा अपणा सुधार उसके प्रति। बस माँ और बस बाबू, मन्ने मत समझाओ। जिसा थम दोनवां ने मेरे गेल्या कर दिया ना, कोई अपणी सौतेली औलाद के लिए भी ना करे। इसा हमने के कर दिया बेटा तेरे गैल? बाबू, जब तन्ने विक्की का सारी बातां का बेरा था कि उसकी औकात ना है मेरे साथ ब्याह करवाण की, तो तेरा तन्ने क्यों करवाया यो सब? तेरा कहण का मतलब यो है कि विक्की नौकर है इस घर का, है? हाँ। बेटा, वो नौकर कोनी, मन्ने बेटा करके मान राख्या है। और इस घर में का अगर कोई विश्वास पात्र है ना, तो विक्की है। जितना भरोसा मैं उस पर करूँ हूँ, इतना अपणा आप पे भी कोनी करता मैं। इतना भरोसा माँ, इतना भरोसा कि अपणी छोरी ते झूठ बोली। हमने तेरे ते झूठ कद बोली? तो माँ, बता भी तो उसको थे। तो तन्ने वो कदे तंग करे है, तेरे ते किमे कहे है? सुथरी ढाल रहे सै ना। बाबू, धोरे रहवे है तो के, पर वो किसे कलंक ते कम कोन्या। बेटा, ये टोंट मारे है तू, ये तो अच्छे कोन्या, इतना अहंकार ठीक कोन्या होंदा। अहंकार क्यों ना करूं? यो इतना धन दौलत किसकी खातर कमा राख्या है? मेरी खातर ही ना, इकलौती हूँ थारी। तो तेरे खातर कमा राख्या है, किस जगह बता? आदमी घर नै, उस घर नै रोळा माच्या करे जिस घर में पैसा का टोटा हो, तेरे तो वो भी कोनी। मन्ने तो लाग्या कि सहानुभूति देण खातर यो अपणे घर नै रहण लाग्या है, पर मन्ने तो बेरा ही नहीं था ना कि इसकी औकात ए कोनी खुद का घर लेण की। हाँ, ठीक है बेटा। बार बार औकात की बात करके अपणी औकात तै छोटा मत दिखावा आरती। माँ, मेरे बाबू का बिजनेस बहुत बड़ा है और उसने देख के तो यो मेरे आगे नौकर ए है। आरती, आदमी रुपये पीसां तै नहीं, अपणे संस्कारां तै बड्डा होया करे। संस्कार तो माँ मेरे पे पूरे हैं और थारे दिए होड़े हैं, और मन्ने खूब बेरा है कि किस आदमी गेल्या किस हिसाब की बात करनी चाहिए। चलो बेटा, ये पिछाण कोनी आदमियां की, अक कौन किस नजरिए का आदमी। या बात तो बाबू ठीक कही, मैं तो घर में रहण आला नै ना पिछाण पाई, तो वो तो बहुत दूर का है। हाँ, थारी या ही तो सोच खराब करे सै, और के? उसमें कोई ऐब सै छोरे में? बता के ऐब सै? दाऊं तेरा ख्याल राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा, और के चाहिए? बाबू, गरीबी सब तै बड़ा ऐब होया करे। तो वो गरीब बता किसने दिया? जो मेरा सै वो थारा है ना सै। तो बाबू, जो तेरा है वो मेरा है, उनका नहीं। तो बेटा मेरी सुन ले, जो तू ये टोंट मारे है ना, ये मेरे पसंद कोन्या। तन्ने नू बेरा सै ना, अक मेरी गाम में इज्जत है, लोग जाणे हैं कि हाँ, नरसिंह जाण लाग रहा है, और उसकी छोरी ये हरकत करे। देख लिया माँ, आज बाबू उसकी खातर एक, मतलब, मैं भूंडी लागण लागी। हाँ बेटा, अगर दिवाले का टोहवै ना, तो भी इसा छोरा ना पावे, जितना भरोसेमंद वो है, और जितना वो तेरा ख्याल रख देगा ना, इतना दुनिया में कोई नहीं रख सकता, हम खुद भी नहीं रख सकते। बाबू, गृहस्थी मेरी है और मैं अपने हिसाब से इसने रखूंगी। तो ये हिसाब का चलता रहे ना, तो गृहस्थी थोड़े दिन चलेगी। और सुन ले सैनी, कह के जाऊं मैं, शाम ताईं उल्टा आऊं ना, इतने ही ना अच्छी दाऊं समझा दिए, अक उनके साथ कोई टिकली नहीं करा, आराम से रह ले, अपना घर बसा ले, समझ गई? देख लिया माँ, बाबू क्यूकर कहण लाग रहा, मन्ने दोषी करण लाग रहा है हर बात में। बेटी, जब तक तेरा ब्याह नहीं होया था ना, तू इस घर की बेटी थी। इब तेरा ब्याह हो लिया, इब तू अपनी जिम्मेदारियां ना समझ। बस माँ, तू भी बाबू की भाषा बोलण लागी। कदे तो मेरी सपोर्ट ले लिया कर, कदे तो मेरे गेल खड़ी पाया कर। आरती, अगर तू अपनी जगह सही रहो ना, तो तेरी माँ आधी रात तेरी गैल खड़ी पाओगी। लेकिन तू जो करण लाग रही ना मेरी बेटी, तेरी या बात किसे भी लिहाज से ठीक कोनी। या तेरे पापा तन्ने समझाण लाग रहा है, लेकिन तेरे समझ में। आरती, आरती, क्या हो गया बेटा? एकदम जी घबरा गया माँ। इब ठीक है ना बेटा? हाँ माँ, इब तो आराम है, नींबू का पानी पिया पाछे। इब तो नहीं जी घबराता? ना, इब ठीक है। तू आराम कर, अर इब पाछे तन्ने पैड़ियां पे नहीं चढ़ना, कोई भारी सामान नहीं ठाणा, ठीक है? क्यों? मेरी बावली बेटी, तेरे दिन चढ़ रहे हैं, तू माँ बनने वाली है। इस घर में नन्हा मेहमान आवैगा, मैं नानी बनूंगी। तू किसी बात करण लाग रही है माँ? मैं उस भिखारी की औलाद जामूंगी? आरती, तेरा दिमाग तो खराब नहीं हो रहा है? इसे टाइम में भी तू या बात कहण लाग रही है। मैं ठीक कहण लाग रही हूँ माँ। काल नै जब बच्चा पैदा हो जाएगा और वो नू बूझेगा कि माँ, मेरे बाप का के बिजनेस है, तो उससे के कहूंगी मैं? किल्ली बेटा, कटोरा हाथ में, तू भी वो ही काम कर जो तेरा बाप ने करया। तन्ने होश भी है, तू के कहण लाग रही है, किसके बारे में कहण लाग रही है? बस माँ, जो तुमने करया ना, वो ठीक ना करया मेरे साथ। और जो तू इब करण की सोचण लाग रही है वो? भाभी। के हो रहा माँ? बेरा ना भाई, ऊंची ऊंची बोलण लाग रही, के बात हो रही है, कोई बताओगा? तेरे भाई का गंदा बीज है मेरे पेट में। आरती! माँ, माँ, चाहे मन्ने जी तै मार दे, पर इस बालक ने, इस बालक ने ना जामूं मैं। आरती, बहुत दिन हो गए मन्ने सुनते सुनते तेरी बात, पर इब पानी सिर के ऊपर तै जाण लाग रहा है। मैं सारी चीज सहन कर सकूं हूं, पर इस बालक की के गलती है? के गलती है इसकी जो इन्हें तू आण तै पहले मारण लाग रही? गलती तो मेरी भी ना थी जो मन्ने इतनी बड़ी सजा मिली। के सजा मिल गई तन्ने? या एक सजा है जो तेरे बरगे आदमी का मुंह देख रही हूँ मैं। भाभी, किसी बात करण लाग रही है? तेरा कोई मैटर है ही नहीं, तू बीच में बोले मत। मेरी बात सुन कान खोल के। ये अंगली करके मत बोले मेरे को। आवाज नहीं आनी चाहिए। हजार बार कह ली चुप हो जा, सुना है कोनी? मैं सहमत हूँ, इसका मतलब यो थोड़ी कि मैं बोले जागी। देख लिया बाबू। मेरी बात सुने। मेरी बात सुने। तन्ने तलाक लेना है ना, 70 बार ले। तन्ने मेरे ते दूर रहना है ना, 100 बार रह। लेकिन इस बालक ने जन्म देके मेरा बालक ने मेरा हाथ में धर दिए। बात खत्म, समझ गई है ना? नहीं तो एक बात नोट कर लिए, आज तक तेरे आंगली तक नहीं भिड़ाई है। मेरे ते बुरा आदमी तन्ने दुनिया में नहीं देखा होगा, इस ते बुरा हाल कर दूंगा तेरा। आज तन्ने मेरी माँ और मेरे बाबू दोनों मेरे खिलाफ करवा दिए और सारा, सारा इस बालक पर रोना है ना, मैं इस बालक की कहानी खत्म कर दूं हूँ। आरती! यो बीच में आ गया ना बापू, यो! क्या बोलने लग रही है तू? मैं क्या करने लग रही है? बस बापू, आज मन्ने रोक लोगे, आज मन्ने रोक लोगे तड़के, परसों, माँ बस। तो इस बालक का कसूर क्या है? मन्ने तो बता दे, क्यों कसूर है? बाबू, इसका यो ही कसूर है कि यो एक नौकर की औलाद है। आरती, के कहण लगी तू बार बार में नौकर की औलाद? अगर यो बालक एक नौकर की औलाद है ना, तो तू भी एक नौकर की औलाद है। के बोलण लाग रही है माँ, तू पागल तो नहीं होगी? हाँ, या पागल होगी, तू पागल होगी। 70 बार समझा रही थे, समझ में नहीं आती। अब के बार बार लगा रही है नौकर नौकर? अगर सच्चाई जानेगी ना, तेरी रूह कांप जाएगी। अक ये क्या कहण लाग रही है? सुनना चाहे है? ले रही है इतना कर्जा, अब जो सुन सके तो, और सुन तेरी माँ पे, तेरी क्या सच्चाई है? सच्चाई या है मेरी लाडली बेटी कि तू म्हारी बेटी है ही कोनी। के कहण लग रही है माँ? हाँ, शादी के बाद जब पहली बार मैं गर्भवती हुई थी तो एक हादसे के चलते मेरा गर्भपात हो गया था। तेरे बाबूजी ने नाटी थी मैं कि तू घर न मत जा, लेकिन मैं जिद में अड़ी और चली गई। नतीजा यो होया कि गोद में आण तै पहले मेरी कोख सूनी होगी और उस टाइम पे भट्ठे पे काम करने वाले दो मजदूर, उनकी डिलीवरी भी उस अस्पताल में होती और वे तन्ने कूड़ेदान में गेर के चले गए थे। फिर तेरे बाबूजी ने कूड़ेदान में ठा के तू मेरी झोली में गेरी थी और मन्ने अपनी बेटी मान के पाली थी। और जिस रुपये के ऊपर तू इतना घमंड कर रही है ना, माणस ने माणस नहीं समझ रही, उस रुपये की एक फूटी कौड़ी पे तेरा हक नहीं है। इब बता, कौन है नौकर की औलाद? तू है, अक यो है? या वा शख्सियत है जिस पर मैं अपना आप तै भी ज्यादा विश्वास करूँ। अरे बावली, तन्ने तो शुक्रगुजार होना चाहिए, अक तन्ने इसा जीवन साथी मिला है जो एक परिवार खातर। अरे नू सोचा तू, अक यो दूसरे खातर इतना कर रहा है, तो खुद का परिवार खातर कितना करेगा? सोच के देख। छिड़का था तेरे भाइयों। सोच के देख, तेरे बाबूजी के एक हुक्म पे तेरे जिसी नकचढ़ी नखरे वाली छोरी गेले इसने ब्याह कर लिया बिना सोचे समझे। माता जी, बाबू जी, कोई बात कोनी, ठीक है, इसने जो करया बढ़िया है। बस मैं हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूं, मन्ने मेरा बालक दुआ दियो। मैं मेरी भाण ने लेकर बहुत दूर चल जाऊंगा। जिन्ने तलाक लेना है, मैं तलाक दे दूंगा, पर मन्ने इस लुगाई की जरूरत कोनी। ना विक्की, मेरी गलती थी, मन्ने माफ कर दे। आज के बाद ये दोबारा गलती नहीं दोहराऊंगी। माफ कर दे विक्की मन्ने। तू जिस ढाल रखेगा, जिस दुनिया में रखेगा, मैं उसे तरीके से रह लूंगी विक्की, मन्ने माफ कर दे। एक गलती तो भगवान भी माफ कर दिया करे ना। माफ कर दो ना भाभी ने। विक्की, इस बालक खातर ही सही। आगे तो कोई गलती ना करेगी। आरती। देख्या बावली, ये हो संस्कार। अरे हमने तेरे लाड प्यार में किते कमी छोड़ी थी के? तन्ने जो चीज कही, तेरे मुंह में तै लिकड़न तै पहले वा चीज बना हाजिर करी। अक मेरी बेटी ने कोई दुख नहीं हो जाए, कोई तकलीफ नहीं हो जाए। और तू इस आदमी खातर इतनी नफरत पाल ली अपने दिमाग में। बेटा, ठीक कह बड़े बूढ़े, वो कहा करे ना, एक बेल के दो फल लागे, कोई मीठा और कोई खारा। अरे इस तै भी संस्कार मन्ने दे राखे, अर तेरे तै भी संस्कार मन्ने दिए। और फर्क देख संस्कार, अब खाली किस चीज का, एक कागज के टुकड़े का घमंड, वो घमंड कर लिया तन्ने। बाबू, मेरे पे गलती होगी। और जो जीवन की आज सच्चाई आपने बताई है ना, या सुन के मैं हमेशा याद रखूंगी कि अमीरी और गरीबी कुछ ना होती। अगर कुछ काम आवे है ना, तो मेरे संस्कार ही काम आवे हैं। बाबू, मन्ने माफ कर दे माँ। सही कहा। किसे बुजुर्ग आदमी ने सही कही थी आरती, जिंदगी में जब रिश्ता बना है ना पति पत्नी का, तो किस्मत तै बना है वो। और लुगाई चाहवे ना, तो उस रिश्ता ने बहुत अच्छा निभा सके है, और लुगाई चाहवे ना, तो उस रिश्ता ने तोड़ के भी गेर सके है। बस विक्की, मन्ने और शर्मिंदा मत करे। बाबूजी, मैं पेट में मुक्के मारे थे, डॉक्टर के ले चलो। हाँ, ले चल। ले बाबूजी, लाख रुपए दिए थे उनने। हाँ, ठीक। ये इसमें मन्ने चढ़ा दिए टोटल। और जो खेत के है ना, हाँ। उनने चेक दिया था बाणिया ने, हाँ। वो चेक भीतर धरवा दिया था हमारी माँ जी पे। और ये रह गया उसका जो हिसाब तुमने लिखा था ना दूध वाला। हाँ, हाँ। इस ते मैंने दिए कोनी ना, मैं कहा, मैं ये लाख रुपये पूरे हैं, बाबूजी ने दे दूंगा मैं, तम कर लियो इसका हिसाब, ठीक है? ठीक है, मौज कर। हाँ, और किमे करना हो तो मन्ने बता दियो, और मैं जाऊंगा गुठलियारी पर। हाँ, ठीक, चले जा। ठीक। किमे पैसा की जरूरत हो तो ले जा। ना, ना। ठीक। के बात, जो मैं सोचूं हूँ, तू भी वही सोचे है के? सोचूं तो हूँ, फिर आपने किस तरह बेरा पाटा के मैं के सोचूं हूँ? अच्छा, कै साल हो गए साथ रहंदे, तेरी मुस्कुराहट ते बेरा पाट जाए, तू के सोचण लाग रही? तो फिर के सलाह आपकी? मेरी सलाह ठीक सै, तू बता, कर दूं रिश्ता फिर? देख लो, अपनी आरती ने विक्की ते बढ़िया छोरा दीवा लेके टोहओगे ना, जब भी नहीं पाओगा। ठीक है या चीज, कर दे, यो मौका उकण का ना है। बिल्कुल, इससे पहले के किते और इसका देखा भाली हो रिश्ते की, आपां ही कर दें तो बढ़िया। इतना खुददार छोरा, इतना लगनी, इतना मेहनती। और ईमानदार कितना है, देख लो। एक एक रुपये का हिसाब दे है, द्यूं होनी इसते, उनने भी ना बाबूजी मन्ने जरूरत कोनी, ना बाबूजी जरूरत कोनी। अपनी आरती बहुत खुश रहोगी इसकी गैल। दोनों की जोड़ी भी सही रहोगी। ठीक हो जाएगा। चल ले, ये पैसे धर दे। और तू बना ले चाय पानी। करूँ हूँ मैं बात फिर आज। आरती। हाँ माँ। सारी उम्र पढ़े जाओगी, इन किताबां में माथा मारे जाओगी, अक किमे आगे की भी सोची है? सोचना के था माँ, देखिए, ये समाचार लाइन में जाऊँ हूँ ना, तो अखबार की बात पढ़नी पड़े है। देख लाडो, इब तू स्याणी हो ली, बस पढ़ ली बतेरी जितना पढ़ना था। तेरे बाबू भी तेरे रिश्ता देखै है, तेरा किमे जी में हो ना, तो इबे बता दे। किसी बात करण लाग रही है माँ? ब्याह शादी करो और फिर अगला के घर आ जाओ, उसकी नौकर बनकर रहो। मैं ना जाऊं तुमने छोड़ के कित्ते भी। अच्छा, तू इस मारे ब्याह कराना नाटै है कि तन्ने हमें एकले छोड़ के कोनी जाणा? नहीं जाणा। तो अगर इसा हो कि तेरा ब्याह इसे छोरे गेल कर द्यां जो तन्ने म्हारे तै दूर नहीं लेके जावे, खुद आके म्हारे धोरै रह ले, फिर? किसी बात करण लाग रही है माँ? आज के जमाने में ऐसा कौन है जो अपने माँ बाबू ने छोड़ के मेरे माँ बाबू धोरै रहवे? हैं, इसे छोरे भी हैं जो अपने माँ बाप ने छोड़ के अपनी बहू के माँ बाप धोरै रहण ने तैयार हैं। तू बता, तेरी के सलाह? ठीक सै माँ, इसा कोई मिलेगा जब बात करांगे, इब मन्ने पढ़ लेण दे। न्यू सोच, इसा छोरा मिल गया, इब अगली बात कर। कौन है वो? नाम बता दिया ना तो उछलती हांडेगी। कित का राजकुमार देख दिया मेरी खातर। राजकुमार तो नहीं है, लेकिन राजकुमार तै घाट भी नहीं है। अच्छा माँ, इब नाम और बता दे तो। उसका नाम है विक्की। मतलब तेरी तरफ तै हाँ है। ठीक है माँ, जो आप सही समझो। ठीक है, मैं तेरे बाबूजी तै इब्बे जाके बात करूँ। ठीक है, पढ़ ले। विक्की। अरे चिंता वाली बात नहीं है, कदे फिर कल मन्ने फेर न्यू कहो भाई मेरी फीस, बाबूजी तै बात हो गई थी मेरी, उनने रुपये गिरवा दिए थे और फीस भर गई तेरी ठीक सै। हाँ तो सही है ना, पिछली बार तो मन्ने कह कह के नै, कह कह के नै, मैं कहा भाई आज फीस भरनी है, आज फीस भरनी है। शुक्र है। आराम तै चाल ले, सांस में सांस ना हो, न्यू हो रही है पागल सी। तो फिर टेंशन थी, वा होगी खत्म। टेंशन तो भाई मेरी या ए है बस, तू पढ़ के नौकरी लाग जा, फिर फ्री होगी टेंशन तो। हाँ, या तो ठीक है, मन्ने सोची मैं इसी ढाला मुंह बना लूंगा, बस टेंशन तो मेरी भी या ए है, तेरा ब्याह कर दूं। वो तो करना ही है। भाई, मैं ना जाऊं तन्ने छोड़ के किते भी। हाँ, मैं ना जाऊं छोड़ के, उल्टी बात नहीं करा करते। पर ये दिमाग में ऐसा विचार ना ले के किमे भी, ठीक है, ना मेरे लिया, क्योंकि जब तक तेरी पढ़ाई पूरी नहीं होगी ना, जब तक मैं कुछ नहीं सोचूंगा। अच्छा, थमने मेरे ते ना कही, मैं थारे ते कह दूं, भाभी ले आओ। चल घर में। घर एक और है रास्ता घर का। हाँ, तो देखा है ना मैं घर का रास्ता। के पा रहा है अपने फोन में? सारा दिन इस फोन में बड़े रहो। नू भी ना देखते कि नया नया ब्याह हो रहा है। के हो गया फिर? काम ना करूं के? तो के काम की चीज करण लाग रहे हो आप फोन में? यो काम थोड़ी ना हो यार, इसने टाइम पास बोल्या करे। अरे चेक करूं था यार, पोस्ट ऑफिस की साइट खोल रखी थी, किमे चीज आनी थी, आई अक नहीं, नू देखूं था। मेरा घर में बिल्कुल जी ना लाग रहा। और इब अपनी नई नई शादी हुई है, दुनिया के लोग बेरा ना अपनी बहुआं ने कित कित घुमा के ल्यावे हैं। चलो आपां मार्केट में चलांगे। मार्केट में के करांगे यार, मन्ने काम है, यो जरूरी सै। मार्केट तू उरे रहेगी, कित्ते कोन जा। अर मन्ने बेरा है, तेरा मार्केट तै कोन सरै। मार्केट में जाए बाद 10 जोड़ी कपड़े दुआने पड़ेंगे, अर फेर नू कह देगी चाल शिमला। मन्ने सारी चीज सोचनी पड़े है। भाण भी बैठी है, उसका भी कॉलेज का देखना पड़े है। अर फेर एक चीज बता मन्ने, यो काम धंधा है, सारा कौन संभालेगा? बाबूजी दुखी होए रहेंगे। सोच लिया कर थोड़ी बहुत। तेरी खातर तेरा काम जरूरी है, तेरी भाण जरूरी है, पर मैं जरूरी कोन्या? अरे तू भी जरूरी सै, टाइम टाइम पर सारी चीज जरूरी सै, पर यो काम धंधा भी संभालना जरूरी है। इब मेरे गेल्या बहस करण लाग रहा है तू। यार बहस तो तू करण लाग रही है, तेरे समझ में कोनी आती एक बार कह दी जब। ले यार, दिमाग खराब करे जागी पागल सी। जो काम जरूरी है ना वो होगा पहले। पागल हूँ मैं जो मन्ने ब्याह खातर हाँ कर दी। ओहो, ओहो, नखरे, रिफड़गी। शर्म कोनी आवे, ठा के चुन्नी मार कर चाल पड़ी। पढ़ाई चल रही है? हाँ, पढ़न लाग रही हूँ। कोई काम है? काम तो था। मैं चाहूँ हूँ कि तू ये रुपये पकड़ और किते बाहर घूम आ। भाभी, बहुत बढ़िया मजाक करया तन्ने। ये रुपये देके अर मैं बाहर चली जाऊंगी? मैं मेरे भाई ने छोड़कर आज तक कॉलेज ते ही ना गई हूँ, तू बाहर जाने की बात कर रही है। कम है तो और दूं। किसी बात करन लाग रही है भाभी? इन रुपया की मन्ने जरूरत ना है, इन्हें धर ल्यो मान्या के अपने धोरे रुपया है, पर न्यू फालतू खर्चे करण खातर कोनी। आगे मेरे ब्याह में काम आ जांगे, जब देख लूंगी आप कितने के रुपये लगाओगे। बात इसी है निशा कि तेरा भाई है ना, घर में रहते हुए भी इतनी तेरी टेंशन राखै है बहुत ज्यादा। और भाई मन्ने ना मिल रही 1% भी प्राइवेसी तेरे नाम पे, क्योंकि मेरे ते ज्यादा उसने तेरी फिक्र है और मैं उसके साथ टाइम स्पेंड करना चाहूँ हूँ। देख लाडो, तू भी घूम आ और हम भी किते चले जावां हां। तने बेरा है ना, इब नई नई शादी हुई है म्हारी। भाभी, मने बेरा है, नया नया ब्याह होया है, पर मैं मेरे भाई ने छोड़ के किते ना जाऊं। और रही बात घूमण की, तो वो तो मैं कदे सोच भी ना सकती। हाँ, भाई ना जाता तमने लेके ना बाहर, तो मैं बात कर लूंगी, चले जाइयो। और मैं दिमाग ते निकाल दियो कि मैं इस घर ते बाहर भी जाऊंगी, और वो भी अकेली, अपने भाई के बिना। बस बहुत हो ली है तेरी, ये रपिये पकड़ और अपने किते जा, काचे काट। मन्ने नहीं लागता कि ये रपिये तने कम पड़ेंगे, जे कम भी पड़ जा तो मन्ने बता दिए, और दे दूंगी। भाभी, मेरे तो न्यू समझ में ना आण लाग री कि तम ये रपिये देकर ने मेरे ते के कहना चाहो हो? जो भी मैं कुछ कहना चाहूँ थी, तेरे ते हिंदी में समझा दी है। इब वा तेरी मर्जी, तू समझ के भी ना समझ बने, तो इसमें मैं कुछ नहीं कर सकती। भाभी, भाई अगर आपने बाहर ना लेके जाता ना, तो उसमें मेरी गलती कोनी। अर मेरे तो न्यू समझ में ना आती कि तम इसा व्यवहार मेरी गेला क्यों करण लाग रहे हो। मैं भाई ते बात कर लूंगी, मन्ने तो इसी कोई बात भी ना कही भाई ते। अब भाई बाहर ना जावे, तमने घुमा के ना ल्यावे, मानू हूँ तमने स्पेस ना मिलता होगा। अब क्यों, भाई ने 24 घंटे मेरा ध्यान रवे है, लेकिन आपका यो बर्ताव मेरे खातर ठीक तो कोनी ना। मन्ने जो समझाना था, मन्ने समझा दिया। इब तेरी मर्जी है, तू समझ कर ना समझ बनेगी या फिर के फैसला लेगी, वो तेरे ऊपर है। इनकी मन्ने जरूरत ना है, आप रखो। मन्ने लागे है घी सीधी आंगली ते ना निकले। इसते सबक सिखाण खातर तो आंगली टेढ़ी करनी पड़ेगी। गाड़ी ने भी जमा आड़े खड़ी कर देंगे, परे ने नहीं फूक सकती। सुमन, राम राम जीजी। राम राम। और ठीक ठाक? ए, मैं तो ठीक हूँ। एक बात बता, हमने भी बेरा है थारा गाड़ी है, इस गाड़ी ने आड़े खड़ी करवाने के बजाय जै उन्ने लगवा दी तो किम दिक्कत सै? इस गैलरी में कई बार गां टप्या करें, फिर वे दुखी हो जाएं, फिर जब हटानी पड़े। इस मारे पहले उरली बड़ा ला रखी है। तू बढ़िया बेबे, तन्ने उन गायां की तो चिंता होगी, अर उरे लिकड़दे बड़दे आणी म्हारा बरग्यां ने दुखी होना पड़े है। ए, तो तू बगीची में क्यों आई? तू परली कानी आला गेट खुड़कावे। खुड़काया था, बंद पड़या है वो। फिर इब के बात है, सारी बात आड़े करेगी, बैठन की जगह भी देगी, अक जाऊं उल्टी बेबे? ना, ना, फिर चल, चल बैठांगे। चाल के मैं तो न्यू आई थी, मखा ले स्यात घड़ी सुमन धोरे बैठ आऊं, बतला आवां। अरे मन्ने के बेरा। हे बेबे, पूछे ना, गर्मी ने तो बुरा हाल कर रख्या है। और सुना, कित गायब रहे आजकल, तू दिखती ए ना गली में। ए किते ना, गर्मी घणी हो रही है, चले गए थे घूमण खातर, ओ तेरा देवर ले गया, न्यू बोल्या चाल थोड़ा हांड के आवांगे, 4-5 दिन में आए सां। ओ उन्ने शिमला शिमला कानी नू घूम के आए हम तो। मजे लिए जो तो बर्फ के। बेबे, ये मजे तो तू ले ले, तन्ने कोई रोके है? बस हरी हरी कानी आले नोट चाहिए हैं, वो लागणे सही। एकले नोटां तै कड़े घूमा जा? फुर्सत होनी चाहिए माणस ने, टाइम होना चाहिए घूमण कहीं। उरे मरण की आसंग कोन्या। आए, मरदी आणी कौन सी आसंग होया करे है बैरण? आसंग जब खराब होवे है, उस टाइम पे तो मरया ही जाया करे आदमी। किसी बात करी जा है तू भी। Our new बता, इब यो तो सै कोनी अक भाई तेरे छोरी इब कुआरी कोल लागी बैठी सै, वा ब्याहनी सै, इब तो वा भी ब्याह दी। ब्याह पाछे तो घणी दुखी रहण लगी। की बात है, सब ठीक ठाक है? नादानी में ब्याह दी छोरी, अर इब उसका अर विक्की की बेबे का रोज खूंड बाजा रहे। इब मेरे तो न्यू समझ में ना आती कि उन्हें के कह के समझाऊं। तू बढ़िया बेबे, न्यू कह नादानी में ब्याह दी। ए, इतनी बड़ी बड़ी छोरियां के तो दो दो बालक हो रहे हैं, तन्ने तो बहुत लेट ब्याही सै। अर रही दूसरी बात, जब तो कदे बालकां के ऊपर ध्यान देवे कोनी। बेबे, छोरी तै सारी चीज सिखाणी पड़े है, घटी बधी, लिया दी, भाई कोई आ जा घर में, क्यूकर आणा हो है, क्यूकर जाणा हो है, क्यूकर इज्जत करणी हो है। जब तो सिर्फ पढ़ाई पढ़ाई के ऊपर ध्यान राखी गई। मैं तन्ने यही बात तो समझाया करती, थोड़ा बहुत घर का ज्ञान देना भी बहुत जरूरी हो है। आणियां जाणियां की इज्जत नहीं करेगी, तो नू बता, वो के इसने धोखेगा? ए, उसकी इसकी कोई दिक्कत कोनी, विक्की तो बहुत बढ़िया तरह राखै है, लेकिन बेरा नहीं, उकी बेबे निशा गेल सी क्यों ना बनती? हाँ, तो तू बूझ ने, क्यां तै कोनी बनती? Our new कह्या करे हैं, सासू नणदां का के कोई दुख होवे है? ये भी छोरी के बेरा कै दिन की है, ब्याह के नै ले चली जाओगी, देखण तै भी तरसेंगे ये तो। कौन घालै है आजकल? या बात तो उसकै समझ में ना आ रही। समझ जाएगी, तो हाँ, मैं समझा के देखूंगी, मान जाओगी तो अच्छी बात सै। तू बात करके देख, तेरे गेल तो फिर भी वा हंसती बोलती रहे, मैं कहूंगी तो उसने उपदेश लगेगी मेरी बात, तू भळो भळो के समझा दे। ए तू चिंता ना करे, वा तो मन्नै काकी तो कम अर सहेली घणी मानै है, मैं बात कर लूंगी। तू कर ले उससे बात। ठीक सै, सै कित वा? वो अपने कमरे में होगी। करूँ सूं बात, बतला आऊं। अर वो भी कॉफी घणी बढ़िया बनावै सै, उसके हाथ की कॉफी भी पी लूंगी इस बहाने। तो प्या ए देगी। ना, ठीक सै। आरती, ले, बता, रात नै कड़ै पाणी पै जा रही थी? ए छोरी, क्यूकर कूदगी पड़ी, एकदम बैठी है, भूतनी थोड़ी ना आई है। चाची, नींद आ रही थी। आए, तेरी नींद तो ठीक सै, तू नू बता, उस निशा के गैल क्यां तै लड़्या करे है? किसने के कह दी चाची? निशा ने कुछ कही है के? ए, वा तो बिचारी कदे घर तै बाहर तो लिकड़ै ए कोनी, किसने के कहवेगी? तेरी माँ ही बतावै थी अक निशा की तेरी जमा ए ना बनती। चाची, यो ही तो रोणा है कि घर तै बाहर निकलती ए कोनी। देख, तन्नै एक राह की बात बताऊं, ध्यान तै सुण, गरीब आदमी नै कदे सेध्या नहीं करते। अर यो विक्की, इन्नै बेचारे नै बहुत दुख ठाए हैं, आपकी बाहण नै पढ़ावे लिखावे, अर फिर तेरे के दिक्कत सै? अच्छी ए बात सै कि तेरी नणद घर तै बाहर कोनी लिकड़ती, ना लोगां की छोरी देख ले, घरां में रुकदी भी कोनी। विक्की का तो बिजनेस है ना बहुत बड़ा। लागे है तन्नै सारी बातां का बेरा ही कोनी। सारी बात? मैं बताऊं हूँ, शांति तै सुण। यो पैदा होया था जब इसके माँ बाप मर गए थे, और इसके माँ बाप तेरे बाबू धोरै काम करया करते खेतां में, तो फिर यो तेरे बाबू नै पाल्या पलोस्या। और जितना भी यो कारोबार संभाल रहा है थारा भाई, खेती बाड़ी का लगा ले और चाहे फैक्ट्री है वो लगा ले, तो ये सारा है ना तेरे बाप का है, यो तो बेचारा संभाल रहा है। चाची, बाबू ने मेरे ने संभाल्या, मन्ने बेरा है इस बात का, पर यो कदी भी म्हारे घर ना आया है तो गाड़ी घोड़ा ते नीचे तो इसने बात ही ना करी। हाँ, तो गाड़ी घोड़ा तेरे बाप का ही तो दिया उड़ा है, इसने बेचारे ने इतना साथ दिया तेरे बाप ने, और तू नू करण लागी, नौकर आदमी है यो। और मैं तो या कहूंगी, तू तो बहुत महान छोरी लिकड़ी, इतनी पढ़ी लिखी होया पाछे, इतनी सुथरी होया पाछे, और आजकल कौन नौकरां तै ब्याह करे है बता, हैं? और फिर भी देख, इब ती तो तन्नै बेरा कोनी होगा, इब तन्नै सच्चाई का बेरा पाट गया, तो इब मन्नै नू बेरा है, तू छोरी नै किम्मे नहीं कहवेगी, ठीक है? के बात होगी, तेरी नाक क्यों फूल गई? इब तो चाची टाइम बताओगा कि मैं उसने कुछ कहूंगी या उसके साथ और भी कुछ करूंगी। के बात है? देख आरती, कोई भी फैसला ले अपना सोच समझ के लिए, क्योंकि मैं तो या कहूँ, गृहस्थी जीवन आसान कोनी होता। लोह के चने चबाने पड़े हैं, धणी बीरां ने दोनों ने मिलके चालना चाहिए। और वो भी न्यू कहा करे, भाई, धणी गरीब हो ज्या तो पत्नी भागवान हो, तो वो सबतै ज्यादा अपना आप नै अमीर मान्या करे। और कोई अमीर हो अर लुगाई इसी निरभाग आ ज्या, तो यूं सोच ले, उसका तो जीते जी नरक है, तो वो सबतै ज्यादा गरीब होया। ठीक कही है चाची तन्ने कि किसे अमीर आदमी के गरीब लुगाई आ ज्या तो वो गरीब कहवाया करे। सही बात। पर किसे अमीर लुगाई के कोई गरीब आ ज्या तो वा भी रोड पे आ जाया करे, वा भी भिखारी कहवाया करे। ये किसी बात करे है बावली, इसा कुछ ना होता। आदमी के गैल सुख दुख होया करे, और आदमी बढ़िया मिल ज्या तो के अमीर और के गरीब है। बावली, अमीर के जाया पाछे वो छोटी छोटी खुशियां का ख्याल रखे ना रखे, मन माने है ना 15-15 दिन में आके बड़े, बता के रुपया ना चाटे। और गरीब आदमी जो हमेशा नू सोचा करे है कि इसने या खुशी भी दूं, या खुशी भी दूं, वो बहुत उन चीजां ने हैंडल करके चाल्या करे। बस चाची, मन्ने ना समझावे, मैं तेरी थोड़ी सी बातां में बहुत कुछ समझ गई। और रही बात धोखे की, तो मेरे माँ बाबू ने सबसे बड़ा धोखा करया है मेरे साथ। ए बावली, माँ बाप किसके बुरा करया करे है? तेरा तो अच्छा ही करया है। अर विक्की, विक्की बरगा छोरा पूरा गाम में कोनी। यो के अच्छा होया चाची, तन्ने भी घणी सपोर्ट लेण की जरूरत ना है। हाँ, हाँ, तेरी तो जिठाणी होगी, तू तो इनकी मेरे में बोल लेगी, और मैं, तन्ने मेरा दुख नहीं दिखता? एक तो वा नणद छाती पे बैठी रहे 24 घंटे, ऊपर ते यो निर्भाग भिखारी मिल गया। देख, खुद कै धणी नै भिखारी बोलेगी, तो तेरे बरगी निर्भाग धरती पे सै ही कोनी। अर मैं तो तन्ने या ही कहूंगी, सुख दुख ढलती फिरती छाया होवैं सैं ये तो। बस चाची, जो तन्ने मेरे ते बताणा था, मन्ने सुण लिया। इब तू जा सकै है। ये तो तन्ने कमी है के क्याहें की? ठीक है, लेकिन जो भी फैसला करे, सोच समझ के करिए, बाद में सारी उम्र पछताणा पड़ जाया करे है। पछताणा तो पड़ेगा ही। दोनों भाण भाइयां ते खून के आंसू नहीं रुआ दिए ना, तो मेरा नाम भी आरती नहीं। औकात इसके चार आने की नहीं, और नखरे, नखरे नवाब के नावड़ ते ही कोनी। क्या हो गया? क्यों अपना आप बोलने लगा? खड़ा हो उड़े ते, खड़ा हो, खड़ा हो। क्या हो रहा है? सुणती कोनी तन्ने, खड़ा हो उड़े ते। औकात है तेरी बेड पे बैठण की? औकात है? दो टके का आदमी, तू सर पे बैठा लिया मन्ने, और तेरी औकात, तेरी औकात धरती में बैठण की भी कोन्या। दो टके का आदमी, के बोलण लाग रही आरती? सोच समझ कर बोल ले। तू के सोचै है, तेरी लुगाई पण करूंगी मैं? मेरे कमरे तै बाहर हो ले। सुणदी कोनी तन्ने? कमरे तै बाहर है। और शिकल ना दिखा दिए। दीदे मन्ने ना काढ मेरे कानी। खा जांगी। भाई। के हो गया? किमे कोनी होया यार। फिर रोवे क्यों है? के करूँ बेबे, कुछ समझ में कोनी आ रहा कि मेरे घर हो के रहा है। कमरा में जाते ही नू बोली, "तेरी औकात के है? मेरे धोरै बैठने की औकात सै के तेरी? खड़ा हो ले, आड़े तै लिकड़ जा।" पर भाई, तमने कोशिश ना करी के भाभी तै पूछण की, के बात है, कुछ गलती हो रही है के म्हारे तै? पूछा तो उसतै जागा ना, जिसकै बताने की मन में हो। अगली नै कोई मतलब ए कोनी इस चीज तै कि मैं उसका आदमी हूँ, कित आया हूँ, घर ना आया हूँ, पाणी की पूछ ले ना। आते ही अलग ही दिशा में चाल पड़ी। मेरे तो भाग फूट गए जो मन्ने तेरे तै ब्याह कर लिया। यो है, वो है, बेरा कोनी के के है। धक्के मार के कमरा तै बाहर और काढ दिया। मन्ने तो शर्म आवै तेरे तै बताती हाण भी ये बात। भाई, मैं बताना ना चाहूँ थी, पर कुछ दिन तै मन्ने भी भाभी के व्यवहार में बहुत चेंज लागण लाग रहा। उल्टी सीधी बात करे, कदे मेरे तै नू कहवे, "ये रुपये ले अर तू काचे काट, अगर ये रुपये भी कम पड़ जा तो मन्ने बता दिए।" गिड्डी दे के हाथ पे, बोला, "तू उड़ै अपने गुलछर्रे।" तो भाई। निशा, कोई कुछ कहता हो चाहे, पर तू एक चीज ध्यान राखिए, अपने सिर के ऊपर माँ बाप का हाथ नहीं है। जो भी करना है, सोच समझ के करिए। मेरी तो जिंदगी खराब हो ही गई, पर मैं तेरी जिंदगी खराब कोनी होने दूँ। बस तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। भाई, पढ़ाई पर तो ध्यान दे राख्या। अब मन्ने आज ताईं आपकी आंख्यां में कदे आंसू ना देखे थे, अर आज यो दिन आ रहा कि मन्ने अपना भाई रोता देखना पड़ रहा। के करूं तो बेबे मैं? जिंदगी में दूसरी बार आंसू आए हैं मेरे। के तो पहली बार जब आए थे, जब माँ और बाबू छोड़ के गए, के आज आए हैं। इतना गंदा महसूस हो रहा है यार, मैं के बताऊं बेबे, नू जी करे बस मर जाऊं जाके। भाई, जिस आदमी की लुगाई इज्जत नहीं करे, उस आदमी का के जीना है धरती पे? अच्छा, मरे तै किमे हल लिकड़ जाएगा, फिर मेरा क्या होगा? मैं किसके सहारे जीऊंगी? तू तो मर जाएगा, मैं यही तो बात है बेबे, कोई बात कोनी, तू बहुत ज्यादा रो ना। आज कह दिए या बात, आगे ना कह दियो। कित सै वा छोरी? ले समझा ले, बात करे बिना के काम बणे है? भीतर थी तो। आरती! थोड़ा प्यार तै बात करियो। तो प्यार तै ए करूंगा, तू क्यों चिंता कर रही? तन्ने बेरा कोनी मेरे हिसाब का। आरती! आजा बेटा, बैठ 2 मिनट। के बात बेटा, के चाल रहा था दिमाग में? के हो गया? के हो गया? नू ना तू विक्की गैल लड़े जा है, नू ना छोरी गैल लड़े जा है। तेरे दिमाग में के चाल रहा है? अपना घर कोनी बसा लेंदी अच्छी दाऊं? घर बसाण की बात इसी है बाबू, मैं तो अपना सुथरी तरियां बसा रही हूँ। और रही बात निशा की, ते किते ना किते गलती तो उसकी होगी जो मैं उसने कहण लाग रही हूँ। बिना काम ने तेरी छोरी कहवै कोना किसे ते कुछ भी। लाडो, तेरी ननद है, थोड़ा सा बात करण का लहजा अपना सुधार उसके प्रति। बस माँ और बस बाबू, मन्ने मत समझाओ। जिसा थम दोनों ने मेरे गेल्या कर दिया ना, कोई अपनी सौतेली औलाद के लिए भी ना करे। इसा हमने के कर दिया बेटा तेरे गैल? बाबू, जब तन्ने विक्की का सारी बातां का बेरा था कि उसकी औकात ना है मेरे साथ ब्याह करवाण की, तो तन्ने क्यों करवाया यो सब? तेरा कहण का मतलब यो है कि विक्की नौकर है इस घर का, है? हाँ। बेटा, वो नौकर कोनी, मन्ने बेटा करके मान रख्या है। और इस घर में का अगर कोई विश्वास पात्र है ना, तो विक्की है। जितना भरोसा मैं उस पर करूँ हूँ, इतना अपना आप पे भी कोनी करता मैं। इतना भरोसा माँ, इतना भरोसा कि अपनी छोरी ते झूठ बोली। हमने तेरे ते झूठ कद बोली? तो माँ, बता भी तो उसको थे। तू तन्ने वो कदे तंग करे है, तेरे ते किमे कहे है? सुथरी ढाल रहे सै ना। बाबू, धोरे रहवे है तो के, पर वो किसे कलंक ते कम कोना। बेटा, ये टोंट मारे है तू, ये तो अच्छे कोना, इतना अहंकार ठीक कोना हुंदा। अहंकार क्यों ना करूं? यो इतना धन दौलत किसकी खातर कमा रख्या है? मेरी खातर ही ना, इकलौती हूँ थारी। तो तेरे खातर कमा रख्या है, किस जगह बता? आदमी घर ने, उस घर ने रोला माच्या करे जिस घर में पैसा का टोटा हो, तेरे तो वो भी कोनी। मने तो लाग्या कि सहानुभूति देण खातर यो अपने घर ने रहण लाग्या है, पर मने तो बेरा ही नहीं था ना कि इसकी औकात ए कोनी खुद का घर लेण की। हाँ, ठीक है बेटा। बार बार औकात की बात करके अपनी औकात तै छोटा मत दिखावा आरती। माँ, मेरे बाबू का बिजनेस बहुत बड़ा है और उसने देख के तो यो मेरा आगे नौकर ए है। आरती, आदमी रुपये पीसा तै नहीं, अपने संस्कारां तै बड्डा होया है। संस्कार तो माँ मेरे पे पूरे हैं और थारे दिए होड़े हैं, और मन्ने खूब बेरा है कि किस आदमी के लिए किस हिसाब की बात करनी चाहिए। तन्ने बेटा, ये पिछाण कोनी आदमियां की, अक कौन किस नजरिए का आदमी। या बात तो बाबू ठीक कही, मैं तो घर में रहण आला नै ना पिछाण पाई, तो वो तो बहुत दूर का है। हाँ, थारी या तो सोच खराब करे सै, और के उसमें कोई ऐब सै छोरे में? बता के ऐब सै? दाऊं तेरा ख्याल रखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा, और के चाहिए? बाबू, गरीबी सब तै बड़ा ऐब होया करे। तो वो गरीब बता किसने दिया? जो मेरा सै वो थारा है ना सै। तो बाबू, जो तेरा है वो मेरा है, उनका नहीं। तो बेटा मेरी सुन ले, जो तू ये टोंट मारे है ना, ये मेरे पसंद कोन्या। तन्ने नू बेरा सै ना, अक मेरी गाम में इज्जत है, लोग जाणे हैं कि हाँ, नरसिंह जाण लाग रहा है, और उसकी छोरी ये हरकत करे। देख लिया माँ, आज बाबू उसकी खातर, मतलब, मैं भूंडी लागण लागी। हाँ बेटा, अगर दिवाले टोहवै ना, तो भी इसा छोरा ना पावे, जितना भरोसेमंद वो है, और जितना वो तेरा ख्याल रख देगा ना, इतना दुनिया में कोई नहीं रख सकता, हम खुद भी नहीं रख सकते। बाबू, गृहस्थी मेरी है और मैं अपने हिसाब से इसने रखूंगी। तो ये हिसाब का चलता रहे ना, तो गृहस्थी थोड़े दिन चलेगी। और सुन ले सैनी, कह के जाऊं मैं, शाम ताईं उल्टा आऊं ना, इतने ही ना अच्छी दाऊं समझा दिए, अक उनके साथ कोई टिकली नहीं करा, आराम से रह ले, अपना घर बसा ले, समझ गई? देख लिया माँ, बाबू क्यूकर कहण लाग रहा, मन्ने दोषी करण लाग रहा है हर बात में। बेटी, जब तक तेरा ब्याह नहीं होया था ना, तू इस घर की बेटी थी। इब तेरा ब्याह हो लिया, इब तू अपनी जिम्मेदारियां ना समझ। बस माँ, तू भी बाबू की भाषा बोलण लागी। कदे तो मेरी सपोर्ट ले लिया कर, कदे तो मेरे गेल खड़ी पाया कर। आरती, अगर तू अपनी जगह सही रहो ना, तो तेरी माँ आधी रात तेरी गैल खड़ी पाओगी। लेकिन तू जो करण लाग रही ना मेरी बेटी, तेरी या बात किसे भी लिहाज से ठीक कोनी। या तेरे पापा तन्ने समझाण लाग रहा है, लेकिन तेरे समझ में। आरती, आरती, क्या हो गया बेटा? एकदम जी घबरा गया माँ। इब ठीक है ना बेटा? हाँ माँ, इब तो आराम है, नींबू का पानी पिया पाछे। इब तो नहीं जी घबराता? ना, इब ठीक है। तू आराम कर, अर इब पाछे तन्ने पैड़ियां पे नहीं चढ़ना, कोई भारी सामान नहीं ठाणा, ठीक है? क्यों? मेरी बावली बेटी, तेरे दिन चढ़ रहे हैं, तू माँ बनने वाली है। इस घर में ना मेहमान आओगा, मैं नानी बनूंगी। तू किसी बात करण लाग रही है माँ? मैं उस भिखारी की औलाद जामूंगी? आरती, तेरा दिमाग तो खराब नहीं हो रहा है? इसे टाइम में भी तू या बात कहण लाग रही है। मैं ठीक कहण लाग रही हूँ माँ। काल नै जब बच्चा पैदा हो जाएगा और वो नू बूझेगा कि माँ, मेरे बाप का के बिजनेस है, तो उससे के कहूंगी मैं? कि ले बेटा कटोरा हाथ में, तू भी वो ही काम कर जो तेरा बाप ने करया। तन्नै होश भी है, तू के कहण लाग रही है, किसके बारे में कहण लाग रही है? बस माँ, जो तुमने करया ना, वो ठीक ना करया मेरे साथ। और जो तू इब करण की सोचण लाग रही है वो? भाभी। के हो रहा माँ? बेरा ना भाई, ऊंची ऊंची बोलण लाग रही, के बात हो रही है, कोई बताओगा? तेरे भाई का गंदा बीज है मेरे पेट में। आरती! माँ, माँ, चाहे मन्नै जी तै मार दे, पर इस बालक नै, इस बालक नै ना जामूं मैं। आरती, बहुत दिन हो गए मन्नै सुणते सुणते तेरी बात, पर इब पाणी सिर के ऊपर तै जाण लाग रहा है। मैं सारी चीज सहन कर सकूं हूं, पर इस बालक की के गलती है? के गलती है इसकी जो इन्नै तू आण तै पहले मारण लाग रही? गलती तो मेरी भी ना थी जो मन्नै इतनी बड़ी सजा मिली। के सजा मिल गई तन्नै? या एक सजा है जो तेरे बरगे आदमी का मुंह देख रही हूँ मैं। भाभी, किसी बात करण लाग रही है? तेरा कोई मैटर है ही नहीं, तू बीच में बोले मत। मेरी बात सुन कान खोल के। ये आंगली करके मत बोले मेरे पे। आवाज नहीं आनी चाहिए। हजार बार कह ली चुप हो जा, सुणा ही कोनी। मैं सहमत हूँ, इसका मतलब यो थोड़ी कि मैं बोले जागी। देख लिया बाबू। मेरी बात सुणे। मेरी बात सुणे। तन्नै तलाक लेणा है ना, 70 बार ले। तन्नै मेरे तै दूर रहणा है ना, 100 बार रह। लेकिन इस बालक नै जन्म देके मेरा बालक नै मेरा हाथ मत रचिए। बात खत्म, समझ गई है ना? नहीं तो एक बात नोट कर लिए, आज तक तेरै आंगली तक नहीं भिड़ाई है। मेरे तै बुरा आदमी तन्नै दुनिया में नहीं देखा होगा, इस तै बुरा हाल कर दूंगा तेरा। आज तन्नै मेरी माँ और मेरे बाबू दोनों मेरे खिलाफ करवा दिए और सारा, सारा इस बालक पर रोळा है ना, मैं इस बालक की कहाणी खत्म कर दूं हूँ। आरती! यो बीच में आ गया ना बापू, यो! क्या बोलने लग रही है तू? मैं क्या करने लग रही है? बस बापू, आज मन्नै रोक लोगे, आज मन्नै रोक लोगे तड़के, परसों, माँ बस। तो इस बालक का कसूर क्या है? मन्नै तो बता दे, क्यों कसूर है? बाबू, इसका यो ही कसूर है कि यो एक नौकर की औलाद है। आरती, के कहण लग रही है तू बार बार में, नौकर की औलाद? अगर यो बालक एक नौकर की औलाद है ना, तो तू भी एक नौकर की औलाद है। के बोलण लाग रही है माँ, तू पागल तो नहीं होगी? हाँ, या पागल होगी, तू पागल होगी। 70 बार समझा रही थे, समझ में नहीं आती। और के बार बार लगा रही है नौकर, नौकर? अगर सच्चाई जानेगी ना, तेरी रूह कांप जाएगी। अक ये क्या कहण लाग रही है? सुणना चाहे है? ले रही है इतना कर्जा, अब जो सुन सके तो, और सुन तेरी माँ पे, तेरी क्या सच्चाई है? सच्चाई या है मेरी लाडली बेटी कि तू म्हारी बेटी है ही कोनी। के कहण लग रही है माँ? हाँ, शादी के बाद जब पहली बार मैं गर्भवती हुई थी तो एक हादसे के चलते मेरा गर्भपात हो गया था। तेरे बाबूजी ने नाटी थी मैं कि तू घर नै मत जा, लेकिन मैं जिद में अड़ी और चली गई। नतीजा यो होया कि गोद में आण तै पहले मेरी कोख सूनी होगी और उस टाइम पे भट्ठे पे काम करने वाले दो मजदूर, उनकी डिलीवरी भी उसे अस्पताल में होती और वे तन्नै कूड़ेदान में गेर के चले गए थे। फिर तेरे बाबूजी ने कूड़ेदान में ठा के तू मेरी झोली में गेरी थी और मन्नै अपनी बेटी मान के पाली थी। और जिस रुपये के ऊपर तू इतना घमंड कर रही है ना, माणस नै माणस नहीं समझ रही, उस रुपये की एक फूटी कौड़ी पे तेरा हक नहीं है। इब बता, कौन है नौकर की औलाद? तू है, अक यो है? या वा शख्सियत है जिस पर मैं अपना आप तै भी ज्यादा विश्वास करूं। अरे बावली, तन्नै तो शुक्रगुजार होना चाहिए, अक तन्नै इसा जीवन साथी मिला है जो एक परिवार खातर। अरे नू सोचा तू, अक यो दूसरे खातर इतना कर रहा है, तो खुद का परिवार खातर कितना करेगा? सोच के देख। छिड़का था तेरे भाइयों। सोच के देख, तेरे बाबूजी के एक हुक्म पे तेरे जिसी नकचढ़ी नखरे वाली छोरी गेले इसने ब्याह कर लिया बिना सोचे समझे। माता जी, बाबूजी, कोई बात कोनी, ठीक है, इसने जो करया बढ़िया है। बस मैं हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूं, मन्नै मेरा बालक दुआ दियो। मैं मेरी भाण नै लेकर बहुत दूर चल जाऊंगा। जिन्नै तलाक लेना है, मैं तलाक दे दूंगा, पर मन्नै इस लुगाई की जरूरत कोनी। ना विक्की, मेरी गलती थी, मन्नै माफ कर दे। आज के बाद ये दोबारा गलती नहीं दोहराऊंगी। माफ कर दे विक्की मन्ने। तू जिस ढाल रखेगा, जिस दुनिया में रखेगा, मैं उसे तरीके से रह लूंगी विक्की, मन्ने माफ कर। एक गलती तो भगवान भी माफ कर दिया करे ना। माफ कर दो ना भाभी ने। विक्की, इस बालक खातर ही सही। आगे तो कोई गलती ना करेगी। आरती। देखे बावली, ये हो संस्कार। अरे हमने तेरे लाड प्यार में किते कमी छोड़ी थी के? तन्ने जो चीज कही, तेरे मुंह में तै लिकड़न तै पहले वा चीज बना हाजिर करी। अक मेरी बेटी ने कोई दुख नहीं हो जाए, कोई तकलीफ नहीं हो जाए। अर तू इस आदमी खातर इतनी नफरत पाल ली अपने दिमाग में। बेटा, ठीक कहवै बड़े बूढ़े, वो कहा करे ना, एक बेल के दो फल लागे, कोई मीठा और कोई खारा। अरे इस तै भी संस्कार मन्ने दे राखे, अर तेरे तै भी संस्कार मन्ने दिए। अर फर्क देख संस्कारां में, खाली किस चीज का, एक कागज के टुकड़े का घमंड, वो घमंड कर लिया तन्ने। बाबू, मेरे पे गलती होगी। और जो जीवन की आज सच्चाई आपने बताई है ना, या सुन के मैं हमेशा याद रखूंगी कि अमीरी और गरीबी कुछ ना होती। अगर कुछ काम आवे है ना, तो मेरे संस्कार ही काम आवे हैं। बाबू, मन्ने माफ कर दे माँ। सही कहा। किसे बुजुर्ग आदमी ने सही कही थी आरती, जिंदगी में जब रिश्ता बना है ना पति पत्नी का, तो किस्मत तै बना है वो। और लुगाई चाहवे ना, तो उस रिश्ता ने बहुत अच्छा निभा सके है, और लुगाई चाहवे ना, तो उस रिश्ता ने तोड़ के भी गेर सके है। बस विक्की, मन्ने और शर्मिंदा मत करे। बाबूजी, इन्हें पेट में मुक्के मारे थे, डॉक्टर के ले चलो। हाँ, ले चल। ले बाबूजी, लाख रुपए दिए थे उनने। हाँ, ठीक। ये इसमें मन्ने चढ़ा दिए टोटल। और जो खेत के हैं ना, हाँ। उनने चेक दिया था बाणिया ने। हाँ। वो चेक भीतर धरवा दिया था हमारी माँ जी पे। और ये रह गया उसका जो हिसाब तमने लिख्या था ना दूध वाला। हाँ, हाँ। इस ते मन्ने दिए कोनी, मैं कहा, मैं ये लाख रुपए पूरे हैं, बाबूजी ने दे दूंगा मैं, तम कर लियो इसका हिसाब, ठीक है? ठीक है, मैं कर हाँ, और किमे करना हो तो मन्ने बता दियो, और मैं जाऊंगा गुठली लेकर। हाँ, ठीक, चले जा। ठीक। किमे पैसा की जरूरत हो तो ले जा। ना, ना। ठीक। के बात, जो मैं सोचूं हूँ, तू भी वही सोचे है के? सोचूं तो हूँ, फिर आपने किस तरह बेरा पाटा के मैं के सोचूं हूँ? अच्छा, कै साल हो गए साथ रहंदे, तेरी मुस्कुराहट ते बेरा पाट जाए, तू के सोचण लाग रही? तो फिर के सलाह आपकी? मेरी सलाह ठीक सै, तू बता, कर दूं रिश्ता फिर? देख लो, अपनी आरती ने विक्की ते बढ़िया छोरा दीवा लेके टोह भी ने, जब भी नहीं पाओगा। ठीक है, या चीज कर दे, यो मौका चूकण का ना है। बिल्कुल, इससे पहले के किते और इसका देखा भाली हो रिश्ते की, आपां ही कर द्यां तो बढ़िया। इतना खुददार छोरा, इतना लगनी, इतना मेहनती। और ईमानदार कितना है, देख लो। एक एक रुपये का हिसाब दे है, द्यूं होनी इसते, उनने भी ना बाबूजी मन्ने जरूरत कोनी, ना बाबूजी जरूरत कोनी। अपनी आरती बहुत खुश रहोगी इसकी गैल। दोनों की जोड़ी भी सही रहोगी। ठीक हो जाएगा। चल ले, ये पैसे धर दे। और तू बना ले चाय पानी। करूँ हूँ मैं बात फिर आज। आरती। हाँ माँ। सारी उम्र पढ़े जाओगी, इन किताबां में माथा मारे जाओगी, अक किमे आगे की भी सोची है? सोचना के था माँ, देखिए, ये समाचार लाइन में जाऊँ हूँ ना, तो अखबार की बात पढ़नी पड़े है। देख लाडो, इब तू स्याणी हो ली, बस पढ़ ली भतेरी जितना पढ़ना था। तेरे बाबू भी तेरे रिश्ता देखै है, तेरा किमे जी में हो ना, तो इबे बता दे। किसी बात करण लाग रही है माँ? ब्याह शादी करो और फिर अगला के घर आ जाओ, उसकी नौकर बनकर रहो। मैं ना जाऊं तुमने छोड़ के कित्ते भी। अच्छा, तू इस मारे ब्याह कराना नाटै है कि हाँ। तन्ने हम एकले छोड़ के कोनी जाणा? नहीं जाना। तो अगर इसा हो, कि तेरा ब्याह इसे छोरे गेल कर द्यां जो तन्ने म्हारे तै दूर नी लेके जावे, खुद आके म्हारे धोरे रह ले। फेर? किसी बात करण लाग रही है माँ? आज के जमाने में इसा कौन है जो अपने माँ बाबू ने छोड़ के मेरे माँ बाबू धोरे रहवे? हैं, इसे छोरे भी हैं जो अपने माँ बाप ने छोड़ के अपनी बहू के माँ बाप धोरे रहण ने तैयार है। तू बता, तेरी के सलाह? ठीक सै माँ, इसा कोई मिलेगा जब बात करांगे, इब मन्ने पढ़ लेण दे। न्यू सोच, इसा छोरा मिल गया, इब अगली बात कर। कौन है वो? नाम बता दिया ने तो उछलती हांडेगी। कित का राजकुमार देख दिया मेरी खातर। राजकुमार तो नहीं है, लेकिन राजकुमार तै घाट भी नहीं है। अच्छा माँ, इब नाम और बता दे तो। उसका नाम है विक्की। मतलब तेरी तरफ तै हाँ है। ठीक है माँ, जो आप सही समझो। ठीक है, मैं तेरे बाबूजी तै इब्बे जाके बात करूँ। ठीक है, पढ़ ले। विक्की। हाँ, तो अरे, चिंता वाली बात नहीं है, कदे फिर कल मन्ने फेर नू कहो भाई मेरी फीस, बाबूजी तै बात हो गई थी मेरी, उनने रुपये गिरवा दिए थे और फीस भर गई तेरी ठीक सै। हाँ तो सही है ना, पिछली बार तो मन्ने कह कह के ने, कह कह के ने, मैं कहा, "भाई आज फीस भरनी है, आज फीस भरनी है।" शुक्र है। आराम तै चाल ले, सांसम सांस ना हो, नू हो रही है पागल सी। तो फिर टेंशन थी, वा होगी खत्म। टेंशन तो भाई मेरी या है बस, तू पढ़ के नौकरी लाग जा, फिर फ्री होगी टेंशन तो। हाँ, या तो ठीक है, मन्ने सोची मैं इसी ढाला मुंह बना लूंगा, बस टेंशन तो मेरी भी या ए है, तेरा ब्याह कर दूं। वो तो करना ही है। भाई, मैं ना जाऊं तन्ने छोड़ के किते भी। हाँ, मैं ना जाऊं छोड़ के, उल्टी बात नहीं करा करते, पर ये दिमाग में ऐसा विचार ना ले के किमे भी, ठीक है, ना मेरे लिया, क्योंकि जब तक तेरी पढ़ाई पूरी नहीं होगी ना, जब तक मैं कुछ नहीं सोचूंगा। अच्छा, थमने मेरे ते ना कही, मैं थारे ते कह दूं, भाभी ले आओ। चल घर में। घर पूरा रास्ता घर का। हाँ, तो दिखा है ना मैं घर का रास्ता। के पा रहा है अपने फोन में? सारा दिन इस फोन में बड़े रहो। नू भी ना देखते कि नया नया ब्याह हो रहा है। के हो गया फिर? काम ना करूं के? तो के काम की चीज करण लाग रहे हो आप फोन में? यो काम थोड़ी ना हो यार, इसने टाइम पास बोल्या करे। अरे चेक करूं था यार, पोस्ट ऑफिस की साइट खोल रखी थी, किमे चीज आनी थी, आई अक नहीं, नू देखूं था। मेरा घर में बिल्कुल जी ना लाग रहा। और इब अपनी नई नई शादी हुई है, दुनिया के लोग बेरा ना अपनी बहुआं ने कित कित घुमा के ल्यावे हैं। चलो आपां मार्केट में चलांगे। मार्केट में के करांगे यार, मन्ने काम है, यो जरूरी सै। मार्केट तू उरे रहेगी, कित्ते कोन जा। अर मन्ने बेरा है, तेरा मार्केट तै कोन सरे, मार्केट में जाए बाद 10 जोड़ी कपड़े दुआने पड़ेंगे, अर फेर नू कह देगी चाल शिमला। मन्ने सारी चीज सोचनी पड़े है, भाण भी बैठी है, उसका भी कॉलेज का देखना पड़े है। अर फेर एक चीज बता मन्ने, यो काम धंधा है, सारा कौन संभालेगा? बाबूजी दुखी होए रहेंगे, सोच लिया कर थोड़ी बहुत। तेरी खातर तेरा काम जरूरी है, तेरी भाण जरूरी है, पर मैं जरूरी कोन्या? अरे तू भी जरूरी सै, टाइम टाइम पर सारी चीज जरूरी सै, पर यो काम धंधा भी संभालना जरूरी है। इब मेरे गेल्या बहस करण लाग रहा है तू। यार बहस तो तैं करण लाग रही है, तेरे समझ में कोनी आती एक बार कह दी जब। ले यार, दिमाग खराब करे जागी पागल सी। जो काम जरूरी है ना, वो होगा पहले। पागल हूँ मैं, जो मन्ने ब्याह खातर हाँ कर दी। ओहो, ओहो, नखरे, रिफड़गी। शर्म कोनी आवे, ठा के चुन्नी मार कर चाल पड़ी। पढ़ाई चल रही है? हाँ, पढ़न लाग रही हूँ। कोई काम है? काम तो था। मैं चाहूँ हूँ कि तू ये रुपये पकड़ और किते बाहर घूम आ। भाभी, बहुत बढ़िया मजाक करया तन्ने। ये रुपये देके अर मैं बाहर चली जाऊंगी? मैं मेरे भाई ने छोड़ के आज तक कॉलेज ते ही ना गई हूँ, तू बाहर जाने की बात कर रही है। कम है तो और दूं। किसी बात करन लाग रही है भाभी? इन रुपया की मन्ने जरूरत ना है, इन्हें धर ल्यो। मान्या के अपने धोरे रुपया है, पर न्यू फालतू खर्चे करण खातर कोनी। आगे मेरे ब्याह में काम आ जाएंगे, जब देख लूंगी आप कितने के रुपये लगाओगे। बात इसी है निशा कि तेरा भाई है ना, घर में रहते हुए भी इतनी तेरी टेंशन रखा है बहुत ज्यादा। और भाई मन्ने ना मिल रही 1% भी प्राइवेसी तेरे नाम पे, क्योंकि मेरे ते ज्यादा उसने तेरी फिक्र है और मैं उसके साथ टाइम स्पेंड करना चाहूँ हूँ। देख लाडो, तू भी घूम आ और हम भी किते चले जावां हां। तने बेरा है ना, इब नई नई शादी हुई है म्हारी। भाभी, मने बेरा है, नया नया ब्याह होया है, पर मैं मेरे भाई ने छोड़ के किते ना जाऊं। और रही बात घूमण की, तो वो तो मैं कदे सोच भी ना सकती। हाँ, भाई ना जाता थमने लेके ना बाहर, तो मैं बात कर लूंगी, चले जाइयो। और मैं दिमाग ते निकाल दियो कि मैं इस घर ते बाहर भी जाऊंगी, और वो भी अकेली, अपने भाई के बिना। बस बहुत हो ली है तेरी, ये रपिये पकड़ और अपने किते जा, काचे काट। मन्ने नहीं लागता कि ये रपिये तने कम पड़ेंगे, जे कम भी पड़ जा तो मन्ने बता दिए, और दे दूंगी। भाभी, मेरे तो नू समझ में ना आण लाग री कि तम ये रपिये देकर ने मेरे ते के कहना चाहो हो? जो भी मैं कुछ कहना चाहूँ थी, तेरे ते हिंदी में समझा दी है। इब वा तेरी मर्जी, तू समझ के भी ना समझ बने, तो इसमें मैं कुछ नहीं कर सकती। भाभी, भाई अगर आपने बाहर ना लेके जाता ना, तो उसमें मेरी गलती कोनी। अर मेरे तो नू समझ में ना आती कि तम इसा व्यवहार मेरी गेला क्यों करन लाग रहे हो। मैं भाई ते बात कर लूंगी, मन्ने तो इसी कोई बात भी ना कही भाई ते। अब भाई बाहर ना जावे, तमने घुमा के ना ल्यावे, मानू हूँ तमने स्पेस ना मिलता होगा। अब क्यों, भाई ने 24 घंटे मेरा ध्यान रवे है, लेकिन आपका यो बर्ताव मेरे खातर ठीक तो कोनी ना। मन्ने जो समझाना था, मन्ने समझा दिया। इब तेरी मर्जी है, तू समझ कर ना समझ बनेगी या फिर के फैसला लेगी, वो तेरे ऊपर है। इनकी मन्ने जरूरत ना है, आप रखो। मन्ने लागे है घी सीधी आंगली ते ना निकले। इसते सबक सिखाण खातर तो आंगली टेढ़ी करनी पड़ेगी। गाड़ी ने भी जमा आड़े खड़ी कर देंगे, परे ने नहीं फूक सकती। सुमन है, राम राम जीजी। राम राम। और ठीक ठाक? ए, मैं तो ठीक हूँ। एक बात बता, हमने भी बेरा है थारा गाड़ी है, इस गाड़ी ने आड़े खड़ी करवाने के बजाय जै उन्ने लगवा दी तो किम दिक्कत सै? इस गैलरी में कई बार गां टप्या करें, फिर वे दुखी हो जाएं, फिर जब हटानी पड़े। इस मारे पहले उरली बड़ा ला रखी है। तू बढ़िया बेबे, तन्ने उन गायां की तो चिंता होगी, अर उरे लिकड़दे बड़दे आनी म्हारा बरग्यां ने दुखी होना पड़े है। ये तो तू बगीची में क्यों आई? तू परली कानी आला गेट खुड़कावे। खुड़काया था, बंद पड़या है वो। फिर इब के बात है, सारी बात आड़े करेगी, बैठन की जगह भी देगी? अक जाऊं उल्टी बेबे? ना, ना, फिर चल, चल बैठांगे। चाल के मैं तो नू आई थी, मखा ले स्यात घड़ी सुमन धोरे बैठ आऊं, बतला आवां। अरे, मन्ने के बेरा। हे बेबे, पूछे ना, गर्मी ने तो बुरा हाल कर रख्या है। और सुना, कित गायब रहे आजकल, तू दिखती ए ना गली में? ए किते ना, गर्मी घणी हो रही है, चले गए थे घूमण खातर, ओ तेरा देवर ले गया, नू बोला चाल थोड़ा हांड के आवांगे, 4-5 दिन में आए सां। ओ नूना शिमला शिमला कानी नून घूम के आए हम तो। मजे लिए जो तो बर्फ के। बेबे, ये मजे तो तू ले ले, तन्ने कोई रोके है? बस हरी हरी कानी आले नोट चाहिए हैं, वो लागणे सै। एकले नोटां तै कड़े घूमा जा। फुर्सत होनी चाहिए माणस ने, टाइम होना चाहिए घूमण कहीं। उरे मरण की आसंग कोन्या। आए, मरदी आनी कौन सी आसंग होया करे है बैरण? आसंग जब खराब होवे है, उस टाइम पे तो मरया ही जाया करे आदमी। किसी बात करी जा है तू भी। Our new बता, इब यो तो सै कोनी अक भाई तेरे छोरी इब कुआरी कोल लागी बैठी सै, वा ब्याहनी सै, इब तो वा भी ब्याह दी। ब्याह पाछे तो घणी दुखी रहण लगी। की बात है, सब ठीक ठाक है? नादानी में ब्याह दी छोरी, अर इब उसका अर विक्की की बेबे का रोज खूंड बाजा रहे। ये मेरे तो समझ में ना आती कि उन्हें के कह के समझाऊं। तू बढ़िया बेबे, नू कह नादानी में ब्याह दी। ए, इतनी बड़ी बड़ी छोरियां के तो दो दो बालक हो रहे हैं, तन तो बहुत लेट ब्याही सै। अर रही दूसरी बात, जब तो कदे बालकां के ऊपर ध्यान देवे कोनी। बेबे, छोरी तै सारी चीज सिखानी पड़े है, घटी बधी, लिया दी, भाई कोई आ जा घर में, क्यूकर आणा हो है, क्यूकर जाणा हो है, क्यूकर इज्जत करनी हो है। जब तो सिर्फ पढ़ाई पढ़ाई के ऊपर ध्यान राखी गई। मैं तने यही बात तो समझाया करती, थोड़ा बहुत घर का ज्ञान देना भी बहुत जरूरी हो है। आणिया जाणिया की इज्जत नहीं करेगी तो नू बता, वो के इसने धोखेगा? ए, उसकी अर इसकी कोई दिक्कत कोनी, विक्की तो बहुत बढ़िया तरह राखे है, लेकिन बेरा नहीं, उसकी बेबे निशा गेल सी क्यों ना बनती। हाँ तो तू बूझ ने, क्यां तै कोनी बनती? Our new कह्या करे हैं, सासू नणदां का के कोई दुख होवे है। ये भी छोरी के बेरा कै दिन की है, ब्याह के नै ले चली जाओगी, देखण ते भी तरसेंगे ये तो। कौन घाले है आजकल? या बात तो उसके समझ में ना आ रही। समझ जाएगी, तो हाँ, मैं समझा के देखूंगी, मान जाओगी तो अच्छी बात सै। तू बात करके देख, तेरे गेल तो फिर भी वा हंसती बोलती रहे, मैं कहूंगी तो उसने उपदेश लागेगी मेरी बात, तू भळो भळो के समझा देगी। ये तू चिंता ना करे, वा तो मन्ने काकी तो कम अर सहेली घणी माने है, मैं बात कर लूंगी। तू कर ले उससे बात। ठीक सै, सै कित वा? वो अपने कमरे में होगी। करूँ सूं बात, बतला आऊँ। अर वो भी कॉफी घणी बढ़िया बनावे सै, उसके हाथ की कॉफी भी पी लूंगी इस बार। तो प्या देगी। ना, ठीक सै। आरती, ले बता, रात ने कड़े पाणी पै जा रही थी? ए छोरी, देखी कर कूद की पड़ी, एकदम बैठी है, भूतनी थोड़ी ना आई है। चाची, नींद आ रही थी। आए, तेरी नींद तो ठीक सै, तू नू बता, उ निशा के गैल क्यां खातर लड़या करे है? किसने के कह दी चाची? निशा ने कुछ कही है के? ए, वा तो बेचारी कदे घर तै बाहर तो लिकड़े दी कोनी, किसने के कहवेगी? तेरी माँ ही बतावे थी अक निशा की तेरी जमा ए ना बणती। चाची, यो ही तो रोणा है कि घर तै बाहर निकलती ए कोनी। देख, तने एक राह की बात बताऊं, ध्यान तै सुण, गरीब आदमी ने कदे सीधा नहीं करते। अर यो विक्की, इन्ने बेचारा ने बहुत दुख ठाए हैं, आपकी बाहण ने पढ़ावे लिखावे, अर फिर तेरे के दिक्कत सै? अच्छी ये बात सै कि तेरी नणद घर तै बाहर कोनी लिकड़ती, ना लोगां की छोरी देख ले, घरां में रुकदी भी कोनी। विक्की का तो बिजनेस है ना बहुत बड़ा। लागे है तने सारी बातां का बेरा ही कोनी। सारी बात? मैं बताऊं हूँ, शांति तै सुण। यो पैदा होया था जब इसके माँ बाप मर गए थे, और इसके माँ बाप तेरे बाबू धोरे काम करया करते खेतां में, तो फिर यो तेरे बाबू ने पाल्या पलोस्या। और जितना भी यो कारोबार संभाल रहा है थारा भाई, खेती बाड़ी का लगा ले और चाहे फैक्ट्री है वो लगा ले, तो ये सारा है ना तेरा बाप का है, यो तो बेचारा संभाल रहा है। चाची, बाबू ने मेरे ने संभाल्या, मन्ने बेरा है इस बात का, पर यो कदी भी म्हारे घर ना आया है तो गाड़ी घोड़ा ते नीचे तो इसने बात ही ना करी। हाँ, तो गाड़ी घोड़ा तेरे बाप का ही तो दिया उड़ा है, इसने बेचारा ने इतना साथ दिया तेरा बाप ने, और तू नू करण लागी, नौकर आदमी है यो। और मैं तो या कहूंगी, तू तो बहुत महान छोरी लिकड़ी, इतनी पढ़ी लिखी होया पाछे, इतनी सुथरी होया पाछे, और आजकल कौन नौकरां ते ब्याह करे है बता, हैं? और फिर भी देख, इब ती तो तने बेरा कोनी होगा, इब तने सच्चाई का बेरा पाट गया, तो इब मने नू बेरा है, तू छोरी ने किम्मे नहीं कहवेगी, ठीक है? के बात होगी, तेरी नाक क्यों फूल गई? इब तो चाची टाइम बताओगा कि मैं उसने कुछ कहूंगी या उसके साथ और भी कुछ करूंगी। के बात है? देख आरती, कोई भी फैसला ले अपना सोच समझ के लिए, क्योंकि मैं तो या कहूँ, गृहस्थी जीवन आसान कोनी होता। लोह के चने चबाने पड़े हैं, धणी बीरां ने दोनों ने मिलके चालना चाहिए। और वो भी न्यू कहा करे, भाई, धणी गरीब हो ज्या तो पत्नी भागवान हो, तो वो सबसे ज्यादा अपना आप ने अमीर मान्या करे। और कोई अमीर हो अर लुगाई इसी निरभाग आ ज्या, तो यूं सोच ले, उसका तो जीते जी नरक है, तो वो सबसे ज्यादा गरीब होया। ठीक कही है चाची तने कि किसे अमीर आदमी के गरीब लुगाई आ ज्या तो वो गरीब कहवाया करे। सही बात। पर किसे अमीर लुगाई के कोई गरीब आ ज्या तो वा भी रोड पे आ जाया करे, वा भी भिखारी कहवाया करे। ये किसी बात करे है बावली, इसा कुछ ना होता। आदमी का गैल सुख दुख होया करे, और आदमी बढ़िया मिल ज्या तो के अमीर और के गरीब है। बावली, अमीर का जाया पाछे वो छोटी छोटी खुशियां का ख्याल रखे ना रखे, मन माने है ना 15-15 दिन मां की बड़े, बता के रुपया ना चाटे। और गरीब आदमी जो हमेशा नू सोचा करे है कि इसने या खुशी भी दूं, या खुशी भी दूं, वो बहुत उन चीजां ने हैंडल करके चाल्या करे। बस चाची, मने ना समझावे, मैं तेरी थोड़ी सी बातां में बहुत कुछ समझ गई। और रही बात धोखे की, तो मेरा माँ बाबू ने सबसे बड़ा धोखा करया है मेरे साथ। ए बावली, माँ बाप किसके बुरा करया करे है? तेरा तो अच्छा ही करया है। और विक्की, विक्की बरगा छोरा पूरा गाम में कोनी। यो के अच्छा होया चाची, तन्ने भी घणी सपोर्ट लेने की जरूरत ना है। हाँ हाँ, तेरी तो जिठानी होगी, तू तो इनकी मेरे में बोल लेगी, और मैं, तन्ने मेरा दुख नहीं दिखता? एक तो वा ननद छाती पे बैठी रहे 24 घंटे, ऊपर ते यो निर्भाग भिखारी मिल गया। देख, खुद कै धणी नै भिखारी बोलेगी तो तेरे बरगी निरभाग धरती पै सै ही कोनी। अर मैं तो तन्नै याए कहूंगी, सुख दुख ढलती फिरती छाया होवैं सैं ये तो। बस चाची, तो जो तन्नै मेरे तै बताणा था, मन्नै सुण लिया। इब तू जा सकै है। ये तो तन्नै कमी है के क्याहें की? ठीक है, लेकिन जो भी फैसला करे, सोच समझ के करिए, बाद में सारी उम्र पछताणा पड़ जाया करे है। पछताणा तो पड़ेगा ही। दोनों भाण भाइयां तै खून के आंसू नहीं रुआ दिए ना, तो मेरा नाम भी आरती नहीं। औकात इसके चार आने की नहीं, और नखरे, नखरे नवाब के नावड़ तै ही कोनी। क्या हो गया? क्यों अपना आप बोलने लगा? खड़ा हो अड़े तै, खड़ा हो, खड़ा हो। क्या हो रहा है? सुणती कोनी तन्नै, खड़ा हो अड़े तै। औकात है तेरी बेड पे बैठण की? औकात है? दो टके का आदमी, तू सर पे बैठा लिया मन्नै, और तेरी औकात, तेरी औकात धरती में बैठण की भी कोन्या। दो टके का आदमी, के बोलण लाग रही आरती? सोच समझ के तो बोल ले। तू के सोचै है, तेरी लुगाई पण करूंगी मैं? मेरे कमरे तै बाहर हो ले। सुणदी कोनी तन्नै? कमरे तै बाहर है। और शिकल ना दिखा दिए। दीदे मन्ना काढ मेरे कानी। खा जांगी। भाई। के हो गया? किमे कोनी होया यार। फिर रोवे क्यों है? के करूँ बेबे, कुछ समझ में कोनी आ रहा कि मेरे घर हो के रहा है। कमरा में जाते नू बोली, "तेरी औकात के है? मेरे धोरै बैठने की औकात सै के तेरी? खड़ा हो ले, अड़ै तै लिकड़ जा।" पर भाई, तमने कोशिश ना करी के भाभी तै पूछण की, के बात है, कुछ गलती हो रही है के म्हारे तै? पूछा तो उसतै जागा ना, जिसकै बताने की मन में हो। अगली नै कोई मतलब है कोनी इस चीज तै कि मैं उसका आदमी हूँ, कित आया हूँ, घर ना आया हूँ, पाणी की पूछ ले ना। आते ही अलग ही दिशा में चाल पड़ी। मेरे तो भाग फूट गए जो मन्नै तेरे तै ब्याह कर लिया। यो है, वो है, बेरा कोनी के के है। धक्के मार के कमरा तै बाहर और काढ दिया। मन्नै तो शर्म आवै तेरे तै बताती हाण भी ये बात। भाई, मैं बताना ना चाहूँ थी, पर कुछ दिन तै मन्नै भी भाभी के व्यवहार में बहुत चेंज लागण लाग रहा। उल्टी सीधी बात करे, कदे मेरे तै नू कहवै, "ये रुपये ले अर तू काचे काट, अगर ये रुपये भी कम पड़ जा तो मन्नै बता दिए।" गेडी दे के हाथ पे, बोला, "तू उड़ै अपने गुलछर्रे।" तो भाई। निशा, कोई कुछ कहता हो चाहे, पर तू एक चीज ध्यान राखिए, अपने सिर के ऊपर माँ बाप का हाथ नहीं है। जो भी करना है, सोच समझ के करिए। मेरी तो जिंदगी खराब हो ही गई, पर मैं तेरी जिंदगी खराब कोनी होने दूँ। बस तू अपनी पढ़ाई पर ध्यान दे। भाई, पढ़ाई पर तो ध्यान दे राख्या। अब मन्नै आज ताईं आपकी आंख्यां में कदे आंसू ना देखे थे, अर आज यो दिन आ रहा कि मन्नै अपना भाई रोता देखना पड़ रहा। के करूं तो बेबे मैं? जिंदगी में दूसरी बार आंसू आए हैं मेरे। के तो पहली बार जब आए थे, जब माँ और बाबू छोड़ के गए, के आज आए हैं। इतना गंदा महसूस हो रहा है यार, मैं के बताऊं बेबे, नू जी करे बस मर जाऊं जाके। भाई, जिस आदमी की लुगाई इज्जत नहीं करे, उस आदमी का के जीना है धरती पे? अच्छा, मरे तै किमे हल लिकड़ जागा, फिर मेरा के होगा? मैं किसके सहारे जीऊंगी? तू तो मर जागा, मैं यही तो बात है बेबे, कोई बात कोनी, तू बहुत ज्यादा रो ना। आज कह दिया या बात, आगे ना कह दियो। कित सै वा छोरी, ले समझा ले, बात करया बिना के काम बणे है? भीतर थी तो। आरती! थोड़ा प्यार तै बात करियो। तो प्यार तै करूंगा, तू क्यों चिंता कर रही? तन्नै बेरा कोनी मेरे हिसाब का। आरती! हाँ बाबू। आजा बेटा, बैठ 2 मिनट। के बात बेटा, के चाल रहा था दिमाग में? के हो गया? के हो गया? नू ना तू विक्की गेल्या लड़े जा है, नू ना छोरी गेल्या लड़े जा है। तेरे दिमाग में के चल रहा है? अपना घर क्यूं ना बसा लेंदी अच्छी दाऊं? घर बसाण की बात इसी है बाबू, मैं तो अपना सुथरी तरियां बसा रही हूँ। और रही बात निशा की, ते किते ना किते गलती तो उसकी होगी जो मैं उसने कहण लाग रही हूँ। बिना काम ने तेरी छोरी कहवै कोना किसे ते कुछ भी। लाडो, तेरी ननद है, थोड़ा सा बात करण का लहजा अपना सुधार उसके प्रति। बस माँ और बस बाबू, मन्ने मत समझाओ। जिसा थम दोनों ने मेरे गेल्या कर दिया ना, कोई अपनी सौतेली औलाद गेल्या भी ना करे। इसा हमने के कर दिया बेटा तेरे गैल? बाबू, जब तन्ने विक्की का सारी बातां का बेरा था कि उसकी औकात ना है मेरे साथ ब्याह करवाण की, तो तन्ने क्यों करवाया यो सब? तेरा कहण का मतलब यो है कि विक्की नौकर है इस घर का, है? हाँ। बेटा, वो नौकर कोनी, मन्ने बेटा करके मान राख्या है। और इस घर में का अगर कोई विश्वास पात्र है ना, तो विक्की है। जितना भरोसा मैं उस पर करूँ हूँ, इतना अपना आप पे भी कोनी करता मैं। इतना भरोसा माँ, इतना भरोसा कि अपनी छोरी ते झूठ बोली। हमने तेरे ते झूठ कद बोली? तो माँ, बता भी तो सको थे। तो तन्ने वो कदे तंग करे है, तेरे ते किमे कहे है? सुथरी ढाल रहे सै ना। बाबू, धोरे रहवे है तो के, पर वो किसे कलंक ते कम कोन्या। बेटा, ये टोंट मारे है तू, ये तो अच्छे कोना, इतना अहंकार ठीक कोना होंदा। अहंकार क्यों ना करूं? यो इतना धन दौलत किसकी खातर कमा राख्या है? मेरी खातर ही ना, इकलौती हूँ थारी। तो तेरे खातर कमा राख्या है, किस जगह बता? आदमी घर ने, उस घर ने रोला माच्या करे जिस घर में पैसा का टोटा हो, तेरे तो वो भी कोनी। मने तो लाग्या कि सहानुभूति देण खातर यो अपने घर ने रहण लाग्या है, पर मने तो बेरा ही नहीं था ना कि इसकी औकात ए कोनी खुद का घर लेण की। हाँ, ठीक है बेटा। बार बार औकात की बात करके अपनी औकात तै छोटा मत दिखावा आरती। माँ, मेरे बाबू का बिजनेस बहुत बड़ा है और उसने देख के तो यो मेरे आगे नौकर ए है। आरती, आदमी रुपये पीसा तै नहीं, अपने संस्कारां तै बड्डा होया करे। संस्कार तो माँ मेरे पे पूरे हैं और थारे दिए होड़े हैं, और मन्ने खूब बेरा है कि किस आदमी गेल्या किस हिसाब की बात करनी चाहिए। तन्ने बेटा, ये पिछाण कोनी आदमियां की, अक कौन किस नजरिए का आदमी। या बात तो बाबू ठीक कही, मैं तो घर में रहण आला ने ना पिछाण पाई, तो वो तो बहुत दूर का है। हाँ, थारी या ही तो सोच खराब करे सै, और के? उसमें कोई ऐब सै छोरा में? बता के ऐब सै? दाऊं तेरा ख्याल राखण लाग रहा, सारे काम करण लाग रहा, और के चाहिए? बाबू, गरीबी सब तै बड़ा ऐब होया करे। तो वो गरीब बता किसने दिया? जो मेरा सै वो थारा है ना सै। तो बाबू, जो तेरा है वो मेरा है, उनका नहीं। तो बेटा मेरी सुन ले, जो तू ये टोंट मारे है ना, ये मेरे पसंद कोन्या। तन्ने बेरा सै ना, अक मेरी गाम में इज्जत है, लोग जाणे हैं कि हाँ, नरसिंह जाण लाग रहा है, और उसकी छोरी ये हरकत करे। देख लिया माँ, आज बाबू उसकी खातर, मतलब, मैं भूंडी लागण लागी। हाँ बेटा, अगर दिवाले टोहवै ना, तो भी इसा छोरा ना पावे, जितना भरोसेमंद वो है, और जितना वो तेरा ख्याल रख देगा ना, इतना दुनिया में कोई नहीं रख सकता, हम खुद भी नहीं रख सकते। बाबू, गृहस्थी मेरी है और मैं अपने हिसाब से इसने रखूंगी। तो ये हिसाब का चलता रहे ना, तो गृहस्थी थोड़े दिन चलेगी। और सुन ले सैनी, कह के जाऊं मैं, शाम ताईं उल्टा आऊं ना, इतने ही ना अच्छी दाऊं समझा दिए, अक उनके साथ कोई टिकली नहीं करा, आराम से रह ले, अपना घर बसा ले, समझ गई? देख लिया माँ, बाबू क्यूकर कहण लाग रहा, मन्ने दोषी करण लाग रहा है हर बात में। बेटी, जब तक तेरा ब्याह नहीं होया था ना, तू इस घर की बेटी थी। इब तेरा ब्याह हो लिया, इब तू अपनी जिम्मेदारियां ना समझ। बस माँ, तू भी बाबू की भाषा बोलण लागी। कदे तो मेरी सपोर्ट ले लिया कर, कदे तो मेरे गेल खड़ी पाया कर। आरती, अगर तू अपनी जगह सही रहो ना, तो तेरी माँ आधी रात तेरी गैल खड़ी पाओगी। लेकिन तू जो करण लाग रही ना मेरी बेटी, तेरी या बात किसे भी लिहाज से ठीक कोनी। या तेरे पापा तन्ने समझाण लाग रहा है, लेकिन तेरे समझ में। आरती, आरती, क्या हो गया बेटा? एकदम जी घबरा गया माँ। इब ठीक है ना बेटा? हाँ माँ, इब तो आराम है, नींबू का पानी पिया पाछे। इब तो नहीं जी घबराता? ना, इब ठीक है। तू आराम कर, अरे पाछे तन्ने पैड़ियां पे नहीं चढ़ना, कोई भारी सामान नहीं ठाणा, ठीक है? क्यों? मेरी बावली बेटी, तेरे दिन चढ़ रहे हैं, तू माँ बनने वाली है। इस घर में ना मेहमान आओगा, मैं नानी बनूंगी। तू किसी बात करण लाग रही है माँ? मैं उस भिखारी की औलाद जामूंगी? आरती, तेरा दिमाग तो खराब नहीं हो रहा है? इसे टाइम में भी तू या बात कहण लाग रही है। मैं ठीक कहण लाग रही हूँ माँ। काल नै जब बच्चा पैदा हो जाएगा और वो नू पूछेगा कि माँ, मेरे बाप का के बिजनेस है, तो उससे के कहूंगी मैं? के ले बेटा कटोरा हाथ में, तू भी वोए काम कर जो तेरा बाप ने करया। तन्ने होश भी है, तू के कहण लाग रही है, किसके बारे में कहण लाग रही है? बस माँ, जो तमने करया ना, वो ठीक ना करया मेरे साथ। अर जो तू इब करण की सोचण लाग रही है वो? भाभी। के हो रहा माँ? बेरा ना भाई, ऊंची ऊंची बोलण लाग रही, के बात हो रही है, कोई बताओगा? तेरे भाई का गंदा बीज है मेरे पेट में। आरती! माँ, माँ, चाहे मन्ने जी तै मार दे, पर इस बालक ने, इस बालक ने ना जामूं मैं। आरती! बहुत दिन हो गए मन्ने सुनते सुनते तेरी बात, पर इब पाणी सिर के ऊपर तै जाण लाग रहा है। मैं सारी चीज सहन कर सकूं हूं, पर इस बालक की के गलती है? के गलती है इसकी जो इन्हें दुआर तै पहले मारण लाग रही? गलती तो मेरी भी ना थी, जो मन्ने इतनी बड़ी सजा मिली। के सजा मिल गई तन्ने? या एक सजा है जो तेरे बरगे आदमी का मुंह देख रही हूँ मैं। भाभी, किसी बात करण लाग रही है? तेरा कोई मैटर है नहीं, तू बीच में बोले मत। मेरी बात सुन कान खोल के। ये आंगली करके मत बोले मेरे पे। आवाज नहीं आनी चाहिए। हजार बार कह ली, चुप हो जा, सुना है कोनी? मैं सहमत हूँ, इसका मतलब यो थोड़ी कि मैं बोले जागी। देख लिया बाबू। मेरी बात सुने। या आदमी कैसे लिए थे? मेरी बात सुने। तन्ने तलाक लेना है ना, 70 बार ले। तन्ने मेरे तै दूर रहना है ना, 100 बार रह। लेकिन इस बालक ने जन्म देके मेरा बालक ने मेरा हाथ मत रचिए। बात खत्म, समझ गई है ना? नहीं तो एक बात नोट कर लिए, आज तक तेरे आंगली तक नहीं भिड़ाई है। मेरे तै बुरा आदमी तन्ने दुनिया में नहीं देखा होगा, इस तै बुरा हाल कर दूंगा तेरा। आज तन्ने मेरी माँ और मेरे बाबू दोनों मेरे खिलाफ करवा दिए, और सारा, सारा इस बालक पर रोना है ना, मैं इस बालक की कहानी खत्म कर दूं हूँ। आरती! यो बीच में आ गया ना बापू, यो! क्या बोलने लग रही है तू? मैं क्या करने लग रही है? बस बापू, आज मन्ने रोक लोगे, आज मन्ने रोक लोगे तड़के, परसों, माँ बस। तो इस बालक का कसूर के है, मन्ने तो बता दे क्यों कसूर है? बाबू, इसका यो ही कसूर है कि यो एक नौकर की औलाद है। आरती, के कहण लग रही है तू बार बार में नौकर की औलाद? अगर यो बालक एक नौकर की औलाद है ना, तो तू भी एक नौकर की औलाद है। के बोलण लाग रही है माँ, तू पागल तो नहीं होगी? हाँ, या पागल होगी, तू पागल होगी। 70 बार समझा रही, तेरे समझ में नहीं आती। अर के बार बार लगा रही है नौकर नौकर? अगर सच्चाई जानेगी ना, तेरी रूह कांप जाएगी। अक ये क्या कहण लाग रही है? सुनना चाहे है, ले रही है इतना कर्जा, अब जो सुन सके तो, और सुन तेरी माँ पे, तेरी क्या सच्चाई है? सच्चाई या है मेरी लाडली बेटी कि तू म्हारी बेटी है ही कोनी। के कहण लग रही है माँ? हाँ, शादी के बाद जब पहली बार मैं गर्भवती हुई थी तो एक हादसे के चलते मेरा गर्भपात हो गया था। तेरे बाबूजी ने नाटी थी मैं कि तू घर न मत जा, लेकिन मैं जिद में अड़ी और चली गई। नतीजा यो होया कि गोद में आण तै पहले मेरी कोख सूनी होगी और उस टाइम पे भट्ठे पे काम करने वाले दो मजदूर, उनकी डिलीवरी भी उसे अस्पताल में होती और वे तन्ने कूड़ेदान में गेर के चले गए थे। फिर तेरे बाबूजी ने कूड़ेदान में ठा के तू मेरी झोली में गिरी थी और मन्ने अपनी बेटी मान के पाली थी। और जिस रुपये के ऊपर तू इतना घमंड कर रही है ना, माणस ने माणस नहीं समझ रही, उस रुपये की एक फूटी कौड़ी पे तेरा हक नहीं है। इब बता, कौन है नौकर की औलाद? तू है, अक यो है? या वा शख्सियत है जिस पर मैं अपना आप तै भी ज्यादा विश्वास करूँ। अरे बावली, तन्ने तो शुक्रगुजार होना चाहिए, अक तन्ने इसा जीवन साथी मिला है जो एक परिवार खातर। अरे नू सोचा तू, अक यो दूसरे खातर इतना कर रहा है, तो खुद का परिवार खातर कितना करेगा? सोच के देख। छिड़का था तेरे भाइयों। सोच के देख, तेरे बाबूजी के एक हुक्म पे तेरे जिसी नकचढ़ी नखरे वाली छोरी गेले इसने ब्याह कर लिया बिना सोचे समझे। माता जी, बाबूजी, कोई बात कोनी, ठीक है, इसने जो करया बढ़िया है। बस मैं हाथ जोड़ कर रिक्वेस्ट करूं, मन्ने मेरा बालक दुआ दियो। मैं मेरी भाण ने लेकर बहुत दूर चल जाऊंगा। जिन्ने तलाक लेना है, मैं तलाक दे दूंगा, पर मन्ने इस लुगाई की जरूरत कोनी। ना विक्की, मेरी गलती थी, मन्ने माफ कर दे। आज के बाद ये दोबारा गलती नहीं दोहराऊंगी। माफ कर दे विक्की मन्ने। तू जिस ढाल रखेगा, जिस दुनिया में रखेगा, मैं उसी तरीके से रह लूंगी विक्की, मन्ने माफ कर। एक गलती तो भगवान भी माफ कर दिया करे ना। भाभी ने। विक्की, इस बालक खातर ही सही। आगे तो कोई गलती ना करेगी। आरती। देखे बावली, ये हो संस्कार। अरे हमने तेरे लाड प्यार में किते कमी छोड़ी थी के? तन्ने जो चीज कही, तेरे मुंह में तै लिकड़न तै पहले वा चीज बना हाजिर करी। अक मेरी बेटी ने कोई दुख नहीं हो जाए, कोई तकलीफ नहीं हो जाए। अर तू इस आदमी खातर इतनी नफरत पाल ली अपने दिमाग में। बेटा, ठीक कहवैं बड़े बूढ़े, वो कहा करें ना, एक बेल के दो फल लागे, कोई मीठा अर कोई खारा। अरे इस तै भी संस्कार मन्ने दे राखे, अर तेरे तै भी संस्कार मन्ने दिए। अर फर्क देख संस्कारां में, खाली किस चीज का, एक कागज के टुकड़े का घमंड, वो घमंड कर लिया तन्ने। बाबू, मेरे पे गलती होगी। और जो जीवन की आज सच्चाई आपने बताई है ना, या सुन के मैं हमेशा याद रखूंगी कि अमीरी और गरीबी कुछ ना होती। अगर कुछ काम आवे है ना, तो मेरे संस्कार ही काम आवे हैं। बाबू, मन्ने माफ कर दे माँ। सही कहा जी। किसे बुजुर्ग आदमी ने सही कही थी आरती, जिंदगी में जब रिश्ता बना है ना पति पत्नी का, तो किस्मत तै बना है वो। और लुगाई चाहवे ना तो उस रिश्ता ने बहुत अच्छा निभा सके है, और लुगाई चाहवे ना तो उस रिश्ता ने तोड़ के भी गेर सके है। बस विक्की, मन्ने और शर्मिंदा मत करे। बाबूजी, मैं पेट में मुक्के मारे थे, डॉक्टर जल्दी चलो। हाँ, ले चल। देखो बाबूजी, लाख रुपए दिए थे उनने। हाँ, ठीक। ये इसमें मन्ने चढ़ा दिए टोटल। और जो खेत के है ना, हाँ। उनने चेक दिया था बाणिया ने। हाँ। वो चेक भीतर धरवा दिया था हमारी माँ जी पे। और ये रह गया उसका जो हिसाब तुमने लिखा था ना दूध वाला। हाँ, हाँ। इस ते मैंने दिए कोनी ना, मैं कहा, मैं ये लाख रुपये पूरे हैं, बाबूजी ने दे दूंगा मैं, तम कर लियो इसका हिसाब, ठीक है? ठीक है, मौज कर। हाँ, और किमे करना हो तो मन्ने बता दियो, और मैं जाऊंगा गुठलियारी पे। हाँ, ठीक, चले जा। ठीक। किमे पैसा की जरूरत हो तो ले जा। ना, ना। ठीक। के बात, जो मैं सोचूं हूँ, तू भी वही सोचे है के? सोचूं तो हूँ, फिर आपने किस तरह बेरा पाटा के मैं के सोचूं हूँ? अच्छा, कै साल हो गए साथ रहंदे, तेरी मुस्कुराहट ते बेरा पाट जा, तू के सोचण लाग रही? तो फिर के सलाह आपकी? मेरी सलाह ठीक सै, तू बता, कर दूं रिश्ता फिर? देख लो, अपनी आरती ने विक्की ते बढ़िया छोरा दिवाले के टोह भी ने जब भी नहीं पाओगा। ठीक है, या चीज कर दे, यो मौका हुकण का ना है। बिल्कुल, इससे पहले के किते और इसका देखा भाली हो रिश्ते की, आपां ही कर दें तो बढ़िया। इतना खुददार छोरा, इतना लगनी, इतना मेहनती। और ईमानदार कितना है, देख लो। एक एक रुपये का हिसाब दे है, द्यूं हूँ इस ते, उनने भी ना बाबूजी मन्ने जरूरत कोनी, ना बाबूजी जरूरत कोनी। अपनी आरती बहुत खुश रहोगी इसकी गैल। दोनों की जोड़ी भी सही रहोगी। ठीक हो जाएगा। चल ले, ये पैसे धर दे। और तू बना ले चाय पानी। करूँ हूँ मैं बात फिर आज। आरती। हाँ माँ। सारी उम्र पढ़े जाओगी, इन किताबां माथा मारे जाओगी, अक किमे आगे की भी सोची है? सोचना के था माँ, देखिए, ये समाचार लाइन में जाऊँ हूँ ना, तो अखबार की बात पढ़नी पड़े है। देख लाडो, इब तू स्याणी हो ली, बस पढ़ ली भतेरी जितना पढ़ना था। तेरे बाबू भी तेरे रिश्ता देखै है, तेरा किमे जी में हो ना, तो इबे बता दे। किसी बात करण लाग रही है माँ? ब्याह शादी करो और फिर अगला के घर आ जाओ, उसकी नौकर बनकर रहो। मैं ना जाऊं तुमने छोड़ के कित्ते भी। अच्छा, तू इस मारे ब्याह कराना नाटै है कि हाँ। तन्ने हम एकले छोड़ के कोनी जाना? नहीं जाना। तो अगर इसा हो कि तेरा ब्याह इसे छोरे गेल कर द्यां, जो तन्ने म्हारे ते दूर नहीं लेके जावे, खुद आके म्हारे धोरे रह ले, फिर? किसी बात करण लाग रही है माँ? आज के जमाने में ऐसा कौन है जो अपने माँ बाबू ने छोड़ के मेरे माँ बाबू धोरे रवे? है, इसे छोरे भी हैं जो अपने माँ बाप ने छोड़ के अपनी बहू के माँ बाप धोरै रहण नै तैयार है। तू बता, तेरी के सलाह? ठीक सै माँ, इसा कोई मिलेगा जब बात करांगे, इब मन्नै पढ़ लेण दे। न्यू सोच, इसा छोरा मिल गया, इब अगली बात कर। कौन है वो? नाम बता दिया ना तो उछलती हांडेगी। कित का राजकुमार देख दिया मेरी खातर। राजकुमार तो नहीं है, लेकिन राजकुमार तै घाट भी नहीं है। अच्छा माँ, इब नाम और बता दे तो। उसका नाम है विक्की। मतलब तेरी तरफ तै हाँ है। ठीक है माँ, जो आप सही समझो। ठीक है, मैं तेरे बाबूजी तै इब्बे जाके बात करूँ। ठीक है, पढ़ ले। विक्की। हाँ, तो अरे, चिंता वाली बात नहीं है, कदे फिर काल मन्नै फेर न्यू कहो भाई मेरी फीस, बाबूजी तै बात हो गई थी मेरी, उननै रुपये गिरवा दिए थे और फीस भर गई तेरी ठीक सै। हाँ तो सही है ना, पिछली बार तो मन्नै कह कह के नै, कह कह के नै, मैं कहा, "भाई आज फीस भरनी है, आज फीस भरनी है।" शुक्र है। आराम तै चाल ले, सांस में सांस ना हो, न्यू हो रही है पागल सी। तो फिर टेंशन थी, वा होगी खत्म। टेंशन तो भाई मेरी या ए है बस, तू पढ़ के नौकरी लाग जा, फिर फ्री होगी टेंशन तो। या तो ठीक है, मन्नै सोची मैं कहा इसी ढाला मुंह बना लूंगा, बस टेंशन तो मेरी भी या ए है, तेरा ब्याह कर दूं। वो तो करना ही है। भाई, मैं ना जाऊं तन्नै छोड़ के किते भी। हाँ, मैं ना जाऊं छोड़ के, उल्टी बात नहीं करा करते। पर ये दिमाग में ऐसा विचार ना ले के किमे भी, ठीक है ना, मेरे लिया, क्योंकि जब तक तेरी पढ़ाई पूरी नहीं होगी ना, जब तक मैं कुछ नहीं सोचूंगा। अच्छा, थमने मेरे ते ना कही, मैं थारे ते कह दी, भाभी ले आओ। चल घर में। घर एक और है रास्ता घर का। हाँ, तो दिखा है ना मैं घर का रास्ता। के पा रहा है अपने फोन में? सारा दिन इस फोन में बड़े रहो, नू भी ना देखते कि नया नया ब्याह होया है। के हो गया फिर? काम ना करूं के? तो के काम की चीज करण लाग रहे हो आप फोन में? यो काम थोड़ी ना हो यार, इसने टाइम पास बोल्या करे। अरे चेक करूं था यार, पोस्ट ऑफिस की साइट खोल रखी थी, किमे चीज आनी थी, आई अक नहीं, नू देखूं था। मेरा घर में बिल्कुल जी ना लाग रहा। और इब अपनी नई नई शादी हुई है, दुनिया के लोग बेरा ना अपनी बहुआं नै कित कित घुमा के ल्यावे हैं। चलो आपां मार्केट में चालांगे। मार्केट में के करांगे यार, मन्नै काम है, यो जरूरी सै। मार्केट तू उरे रहेगी, कित्ते कोन जा। अर मन्नै बेरा है, तेरा मार्केट तै कोन सरै। मार्केट में जाए बाद 10 जोड़ी कपड़े दुआने पड़ेंगे, अर फेर नू कह देगी चाल शिमला। मन्नै सारी चीज सोचनी पड़े है, भाण भी बैठी है, उसका भी कॉलेज का देखना पड़े है। अर फेर एक चीज बता मन्नै, यो काम धंधा है सारा कौन संभालेगा? बाबूजी दुखी होए रहेंगे, सोच लिया कर थोड़ी बहुत। तेरी खातर तेरा काम जरूरी है, तेरी बाहण जरूरी है, पर मैं जरूरी कोन्या? अरे तू भी जरूरी सै, टाइम टाइम पर सारी चीज जरूरी सै, पर यो काम धंधा भी संभालना जरूरी है। इब मेरे गेल्या बहस करण लाग रहा है तू। यार बहस तो तैं करण लाग रही है, तेरे समझ में कोनी आती, एक बार कह दी जब। ले यार, दिमाग खराब करे जागी पागल सी। जो काम जरूरी है ना, वो होगा पहले। पागल हूँ मैं, जो मन्नै ब्याह खातर हाँ कर दी। ओहो, ओहो, नखरे, रिफड़गी। शर्म कोनी आवे, ठा के चुन्नी मार कर चाल पड़ी। पढ़ाई चल रही है? हाँ, पढ़न लाग रही हूँ। कोई काम है? काम तो था। मैं चाहूँ हूँ कि तू ये रुपये पकड़ और किते बाहर घूम आ। भाभी, बहुते बढ़िया मजाक करया तन्नै। ये रुपये देके अर मैं बाहर चली जाऊंगी? मैं मेरे भाई ने छोड़ के आज तै कॉलेज तै ही ना गई हूँ, तू बाहर जाने की बात कर रही है। कम है तो और दूं? किसी बात करन लाग रही है भाभी? इन रुपया की मन्ने जरूरत ना है, इन्हें धर ल्यो। मान्या के अपने धोरे रुपया है, पर न्यू फालतू खर्चे करण खातर कोनी। आगे मेरे ब्याह में काम आ जाएंगे, जब देख लूंगी आप कितने के रुपये लगाओगे। बात इसी है निशा कि तेरा भाई है ना, घर में रहते हुए भी इतनी तेरी टेंशन रखा है बहुत ज्यादा। और भाई मन्ने ना मिल रही 1% भी प्राइवेसी तेरे नाम पे, क्योंकि मेरे ते ज्यादा उसने तेरी फिक्र है और मैं उसके साथ टाइम स्पेंड करना चाहूँ हूँ। देख लाडो, तू भी घूम आ और हम भी किते चले जावां। हाँ, तने बेरा है ना, इब नई नई शादी हुई है हमारी। भाभी, मने बेरा है, नया नया ब्याह होया है, पर मैं मेरे भाई ने छोड़ के कित्ते ना जाऊं। और रही बात घूमण की, तो वो तो मैं कदे सोच भी ना सकती। हाँ, भाई ना जाता तमने लेके ना बाहर, तो मैं बात कर लूंगी, चले जाइयो। और मैं दिमाग ते निकाल दियो कि मैं इस घर ते बाहर भी जाऊंगी, और वो भी अकेली, अपने भाई के बिना। बस बहुत हो ली है तेरी, ये रपिये पकड़ और अपने किते जा, काचे काट। मन्ने नी लागता कि ये रपिये तन्ने कम पड़ेंगे, जै कम भी पड़ जा तो मन्ने बता दिए, और दे दूंगी। भाभी, मेरे तो नू समझ में ना आण लाग रही कि तम ये रपिये देकर ने मेरे ते के कहना चाहो हो? जो भी मैं कुछ कहना चाहूँ थी, तेरे ते हिंदी में समझा दी है। इब वा तेरी मर्जी, तू समझ के भी नासमझ बने, तो इसमें मैं कुछ नहीं कर सकती। भाभी,